कई झन मन कथे, "दीदी, 84 लाख योनि के कुकुर होथे, तेला नी जानन।" हमन 10-12 प्रकार के देखे हन, झब्बू कुकुर, लाली, चितकबरा, आय ना वो? हाँ। अउ इहाँ एनटीपीसी म हरियर पीला होवत हे, तेला नी जानन बाबा। जय हो। तो 84 लाख होथे, 1 लाख ला तो हमर ददा नी देखे हे। हाँ। सूक्ष्म जीव से लेके भयंकर डायनासोर तक। वाह भाई वाह। तो बहिनी हो, ये बता दंव मैं का? का? आदमी ह मरथे त आदमी जनम पाथे कि नी पाय? कई झन मन कथे, "दीदी, 84 लाख योनि म मनुष्य योनि एके बार आथे।" हाँ। त ओह तोर चाल म आथे। जय हो। अरे भइया, आमा के पेड़ म आमा फरही। हाँ। अउ सीजन नहके के बाद कहूँ कहिबे केरा फरे त हमर ददा के नी लागे। वाह भाई वाह। त आदमी ह मरथे त आदमी जनम पाथे। हाँ। अउ भगवान जानथे कि आदमी हो के भी भागवत सुने नइ आय, कथा सुने नइ आय, न सभा म ताली बजाय नइ आय। हाँ। त भई गे रे, एला टारो कथे, एला कुकुर बिलई जनम दो कथे। जय हो। जेन धर्म के चीज म सहयोग प्रदान दान पुण्य नइ करे, वही आदमी ह जीव म भटकत रथे। जय हो। अउ जेन मनुष्य अपन परिचय देते हुए भागवत में आथे, सहयोग प्रदान करथे, दान पुण्य करथे, यज्ञ करथे, जेन फ्री म कैमरा चलाय आथे, ते मन ला भगवान ह जय हो। तो खाही का बेचारा? हैं? मैं तो भेजवावत हूँ चउर ला। जय हो। 1 रुपया किलो में बंटवात हूँ, तेन फोकट। जय हो। त कथे का? का? हे परमात्मा, ए अइसे युद्ध चलत हे जइसे आने वाले परलय आ जाय ना हो जाय। हाँ। तो कथे जब परलय हो जाही, तब हार अउ जीत काखर होही, ये तो समझ नहीं आही। वाह। तो तीसरा देवता कथे, तुमन सफल ह पागल हो भइया। हाँ। अरे जहाँ धर्म है वहाँ कृष्ण, हाँ। अउ जहाँ कृष्ण है वहाँ विजय होने में संदेह नहीं है। भोला ला पूछे पार्वती, वो शंकर ला पूछे पार्वती। भोला ला पूछे पार्वती, वो ए पार्वती। ते कोन कोती? ध्यान देबे सिपत कोती। हाँ। Ladies and gents, ladies and gents. Gents. त एमन अलग-अलग क्यों बैठा है, अइसे कहा। जय हो। शंकर भगवान कथे, गांजा मैं पियत हंव, नशा तोला चढ़थे बही। लेडीज अउ जेंट्स म तैं नइ पाबे सोर। हाँ। पार्वती कथे, भोला, का बतावंव तोला? एक बात बतावा मोला। जय हो। तुंहर तो दुनिया म कथे कि नारी ला पुरुष ले कम झन समझे कर। हाँ। अई, पुरुष ले? त कथे, हाँ, नारी मन घला पुरुष ले कोई कम नइ रहे। हाँ। त कथे, हाँ, एखरे बर दुनिया बिगड़त हे। कैसे? नारी को नारी रहने दो और पुरुष को पुरुष रहने दो। तभी दुनिया का कल्याण है, अन्यथा सर्वनाश है। जय हो। तो कैसे? कैसे? ये संसार में अत्याचार होथे त काबर होथे? काबर? तुम गोड़ के ला मुड़ म पहिनत हा त नहीं? जय हो। आगे कथा म बताहूं का होही तेला। अतका कर महफिल म नारी अउ पुरुष तोला समझ नहीं आथे तो कथे नहीं आथे। काबर? काबर? नारी नारी मत कहो, मत कहो। नारी नर की शान। हाँ। अउ नारी से नर होत है ध्रुव प्रहलाद। दाई ददा हो, मैं आप मन मेर एखर बर आए हंव। शरद भैया मोला बुलवाए हे एखर बर हाँ। कि यहाँ ज्ञान के माला के प्रचार करना है। हाँ। हमर मेलाराम साहू भैया के भी कहना है। हाँ, अउ राजेश्वरी भाभी भी है। ओखर तो नामे है राजेश्वरी महाराज। हाँ। अउ कहाँ कहाँ के राज करी तेला वही जाने। हाँ। तो दीदी बहिनी मन ला मैं निवेदन करथंव कि नारी नारी मत कहो, मत कहो। नारी नर की शान, अउ नारी से नर होत हैं ध्रुव प्रहलाद। तो पार्वती कथे, भोला, का बताऊं तोला? भगवान कसम एक बात बतावा मोला। का बात है? कि ये नारी मन के मतलब का होथे? का होथे? तो कथे मर्यादा के नाम नारी। हाँ। मर्यादा के नाम नारी। तो बहिनी हो, ये मर्यादा ला मत भुलावा। जब तुही मन जींस पैंट पहिन लेहा, तुही मन टी शर्ट पहिन लेहा, तुही मन जूता ला पहिरिहा, त छोकरा पीला मन लुगरा थोरी पहिनही। जय हो। तो यही लाज रखिहा बहिनी हो कि ये संसार में नारी के सम्मान होथे। जय हो। या देवी सर्वभूतेषु। जय हो। वह लज्जा रूपेण संस्थिता। संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। एह नारी मन ला कहत हे, या देवी सर्वभूतेषु लज्जा रूपेण संस्थिता। मर्यादा के नाम नारी हे, लाज रूपिणी नारी हे। अगर नारीच मन लाज ला हमन छोड़ देबो, तो संसार में होही का? जय हो। जो नहीं होना चाहिए, वो होवत। आज महाभारत होइस काबर हे? पार्वती कथे, प्रभु, का बात हे? तुमन तो कहे हा कि जब जब नारी पर अत्याचार होथे, तब तब भगवान अवतार लेथे। जय हो। तो भगवान है तो है कहाँ? अच्छा। तो कथे, देख, कौरव अउ पांडव दल के बीच में लड़ाई होथे। ओ देहे। जय हो। हरि दर्शन कब होएगा भोलानाथ? ये एक तरफ ये पांचों भाई पांडव हे भोला। एक तरफ ये कौरव दल के सेना हो भोला। रामा। ये तरफ तो करण अर्जुन के माते लड़ाई हे, अउ दूसरी ओर भीमसेन हाथ में गदा लेके मचलत भीमसेन आगे चल भैया। मचलत भीमसेन आगे बढ़े भैया। वो तो भीमा सेना हवय गा। भीमसेन दोनों सेना के बीच में घुस गए। हाँ? भीमसेन मने मन में सोचय, मैं तो सोचत रहेंव मोला देख के कौरव मन सामने आही। हाँ। त ये सेना सेना दिखथे, कौरव गए तो गए कहाँ? हाँ। अउ जब तक उपद्रव मैं नहीं करिहौं, हाँ। तब तक भीमसेन के कहना हे कि कौरव मन सामने नहीं आए। जय हो। कौरव के रथ पांडव डहर जात देखे, हाँ। तब केदारी गदाधारी भीमसेन रथ के पहिया म गदा ला घुसाए। हाँ। तो रथ अउ घोड़ा दोनों हड़बड़ा गे। हाँ। तब के गदाधारी भीमसेन ताकत धर अपन बल ला बढ़ावे का। धरा रा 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 रा। भीमसेन जब हाथ के रथ के गदा ला जब रथ के ऊपर फेंके, हाँ। तो रथ धरे रहे तेनो चूरा चूर, हाँ। अउ नीचे म दब गे रहे तेनो चूरा चूर। तेनो चूरा चूर। वाह भाई। भीमसेन के हाथ में आठ घोड़ा अउ दो लड़ने वाला सारथी। वाह भाई वाह। का? का? मर गे, मर गे, मर गे, मर गे, कहन लागे भाई। मर गे, मर गे, मर गे, मर गे, कहन लागे भैया। ए, दोनों दल में मर गे, कहिके कहन लागे ये भाई। सेना कहे, "बचाओ, बचाओ, बचाओ।" बिचारा नीचे में दबे रहे, तेरो मन कथे, "हमला बचाओ, बचाओ।" कथे, "बचाने वाला कम से कम सामने म तो बुला।" जय हो। देख दसा भीमसेन। हाँ। लड़े के तैयारी। ओती दुशासन मन में सोचे, हाँ। सेना सेना में खलबली मचे हे, हो सकथे पांडव मन बाहर से पहलवान बुलाए होही। वाह भाई वाह। ये सोच के जब दुशासन आगे बढ़े, हाँ। अउ वही मेर जाके हपचा के तेन समय भीमसेन खड़े रहे। वाह भाई वाह। का बतावंव भाई, वही समय वही। भीमसेन, हाँ? मारे के तैयारी जब करे, हाँ। तो दुशासन कहे, "बाप रे बाप, अच्छा। मैं तो सोचत रहेंव पांडव मन बाहर से पहलवान बुलाए होही। हाँ। ये तो भीमसेन हे। अच्छा। सेना मन ला मार के पटके हे। हाँ। अउ जब तक मैं बोलहूँ नहीं, तब तक सेना ला छोड़ने वाला नहीं।" हाँ जी। पीछे तरफ से दुशासन। अच्छा। भीमसेन। हाँ। अरे मारे चिल्ला के या बोलेगा, कहना मानो हमार। अरे भीमसेन, हाँ। सेना के साथ में कोई फायदा नहीं। अच्छा। तुझे लड़ना है तो मेरे साथ लड़िए। वाह भाई वाह। तब के दारी कन्हैया। हाँ। ये कन्हैया हरे। पलट। वाह भाई। आज 17वां दिन के लड़ाई म तोर मोर मुलाकात हो हे, हाँ। तो ये सेना मन ल मार के मैं का करूं? हाँ। धक्का मार के कहे, "जाओ, काय बोकर बोकर मोला देखत?" वाह भाई वाह। हैं? हाँ जी। अरे मोर संग तो लड़ने वाला मोर सामने म आगे हे। हाँ। बोल दुशासन, कइसे लड़ाई लड़बे? अच्छा। दुशासन कहे, "बाप रे बाप, गदा युद्ध कहत हंव, त गुरु द्रोणा में सीखे तो सीखे, भैया बलराम में जाके अलग जाके।" वाह भाई वाह। तो गदा युद्ध म तो बिल्कुल भीम के सामने जीरो। वाह। तो गदा युद्ध नहीं भैया, हाँ। लड़ना है तो मल्ल युद्ध हो जाए। वाह भाई वाह। भीमसेन अपन गदा ला चुपचाप, दुशासन घला अपन गदा ला, वो तो जंघा ला मिलावत हवय, वो तो भुजा ला मिलावत ए रागी। हाँ? दुशासन अउ भीम के लड़ाई अइसे जमे रहे, हाँ? जइसे ईंटा अउ सीमेंट के पकड़ रथे। वाह भाई वाह। अइसे ढंग के तेल लगा हे, का तेल लगा हे? सरसों तेल। नहीं, माटी तेल लगा हे। जय हो। लड़इया मन सरसों तेल नहीं लगाही, त का तेल लगाही? हाँ। अउ वो चकचिक चकचिक म फिसले तो कहिबे, तब के धक्के मारे। वो तो पटकी के पटका। मार छाती म छलांग मार के चढ़ तो गए। हाँ। कहे वो नीच दुशासन। हाँ जी। याद कर ले। हाँ। जो तोर ये सभा में तोर प्राण की रक्षा करे। हाँ जी। दुशासन कहे, "बचाओ! हाँ? बचाओ, बचाओ, बचाओ।" तो वहां कौन बचाने वाला है? हाँ जी। तब के खिसिया गए, तब भीमसेन कहे, "अरे वो नीच दुशासन, हाँ जी। याद कर ले, जो तोर प्राण की रक्षा करे। हाँ। कोई है कौरव या पांडव दल में, हाँ जी। जो दुशासन की प्राण की रक्षा करे?" हाँ। अर्जुन कहे, ले, कौरव ला कहे त कहे पांडव दल ला चिल्लावत। हाँ जी। तो का मैं चूड़ी पहिने हंव जी? हाँ। कृष्ण भगवान ला कहे, हे गिरधारी, हे बनवारी, हाँ। एक झन दुशासन ला का पछाड़े हे? भीमसेन अपन आप ला शेर समझे। वाह भाई वाह। तो लेके चल तो मोर रथ ला। हाँ। कृष्ण भगवान कहे, अर्जुन, तोला भीमसेन के ताकत के अंदाजा नहीं हे तो मैं बताऊं? हाँ। तो अर्जुन कहे कइसे? का बात हे? अई एला नइ जानव ददा मोर, काला नइ जानस जी? एला, हे अर्जुन, हे पार्थ, ये संसार माया है, धूप तो कभी छाया है। जय हो। ये संसार को देखो पार्थ, अपने माया के चक्कर में मुझे समझते नहीं है। जय हो। जहाँ सुख सुविधा और सब सरल होता है, वही मनुष्यों का डेरा होता है। जय हो। हे पार्थ, ये संसार माया है, दो दिन की जिंदगानी है। इस ज्ञान की गंगा में डुबकी लगा लो पार्थ। समझो, जब मुझको लोग जानते हैं तभी मानते हैं। जय हो। जो मुझे नहीं जानते वो नहीं मानते। जय हो। अई एला हम नइ जानन गजा मोर रथिया के झगड़ा। एला नइ जाने गजा मोर रथिया के झगड़ा। बोल वृंदावन बिहारी लाल की। कृष्ण भगवान कहे, का? एला नइ जानस अर्जुन। का बात हे? मैं तोर मेर जो प्रश्न पूछत हंव, भगवान कसम, ओही ल बताबे न तो ठीक नइ होय। का बात हे? तो कहे का? कइसे महाराज? का बात हे? बाग बिना माली के। हाँ। बाग बिना माली के। ससुरार बिना साली के। होगे तोर बिहाव? नइ होय। त तोर बाई के का होही कथंव मैं? ओह कुंवारी बइठे हे। जय हो। हैं? बाग बिना माली के, हाँ। ससुरार बिना साली के। अउ सभा बिच ताली के कोई मजा नइ आय। जय हो। तो जेन बजाही ताली ओखर भाग्य नइ होवय खाली। हाँ। नइ समझत हस छत्तीसगढ़ी। जेन बजाही ताली ओखर भाग्य नइ होवय खाली। अउ भगवान कसम जेन नइ बजाही ताली ओखर खीसा होही। जा रे बैंक म चोरी हो जाय तुंहर मन के। त ताली के कंजूसई झन करिहा। मैं केहेंव ना 1 घंटा म रफा दफा कर दूहूं, इही में ले कथा ला मैं ह। अई एला नइ जानय गजा मोर रथिया के झगड़ा। कृष्ण भगवान कहे, अर्जुन, का बात हे? सतयुग म एक ठन लइका हो रहिस। कइसे लइका? सतयुग म कथे, हाँ, सतयुग म एक ठन लइका हो रहिस हे। हाँ। ओहू लइका बिन ददा के लइका हे ददा। कृष्ण भगवान कथे, सतयुग म? तो कथे, हाँ, बिन ददा के लइका। हाँ जी। तो कथे, कइसे? तो बिन ददा के लइका कोन हे? कोन हे? जेन बताही तेला इनाम दिए जाही। नोनी पीला मन ला कथों मैं। कोन कोन भागवत सुनथे, हाथ उठा। ईमान लेके ओ नइ सुनय का ए मन ओ। मैं तो शुरू जानत हंव, सुते ला तो आथा, पंखा के सब सुविधा हे इहाँ, कूलर मन के। हैं? कई झन मन को कुर्सी म लमाए लमाए हे, मच्छर मन घुसर के निकल जात हे। हाँ। अउ ये तो सुरसा के पिक्चर इखरे मन के देख। तो सतयुग म काखर लइका ए? काखर? बिन ददा के। अई ओ नोनी उठी त मैं कथंव बताही कहूँ कहत। जगह बदलत हे ओ, हाँ। ओ कूलर के हवा नइ आथे ना ओ मेर। हाँ। एती के छोकरा पीला मन। I know कहत हे ले। ठीक कहत हे। तो बता दंव कि सतयुग में कोन लइका ए? जोर से ताली बजाहा, तभे बजाहा। ए मन अकबकाए मोला देखत रथे, मुंह ल उफार के। हेलो। को जन दई काय कही ना काय कहत। त कोन लइका ए सतयुग म नइ जाना हो? कोन लइका ए? घर घर म हवय गणेश देवता निहुरा के मैं भैया। ए, घर घर म हवय गणेश देवता निहुरा के मैं भैया। मैं पैया लगांव ये दे, मैं पैया लगांव। मैं पैया लगांव दादा। मैं पैया लगांव ये दे, मैं पैया लगांव। घर घर मा हवय गणेश देवता निहुरा के। बोल गणेश भगवान की। त सतयुग में गणेश भगवान के जब जन्म होइन, त पार्वती ह कहिन कि र तो आज असनांदे जांव। हाँ। अउ असनांदे जाहूं, त ये गुफा डहर जाहूं। अच्छा। अंदर के तरी के भीतरी। वाह भाई वाह। तो कोई तो बॉडीगार्ड रहना जरूरी है। हाँ। हैं? जइसे देवी मन नहाथे त लंगुरवा अउ भैरो रखवार करथे। हाँ। आज भी रतनपुर के नियम हे, जब देवी के जेवारा ठंडा होही तो भैरो अउ गिरजा बन में हनुमान जी ला नरियर देहे बिना नइ हो। जय हो। काबर? नारी के रक्षा वही मन करथे। जय हो। तो पार्वती सोचिन कि नंदी महाराज ला बुलाए जाए। नंदी महाराज ला बुला के ले आनिन। हाँ। नंदी महाराज ला कथे, दुआरी म बइठे बइठे टुकुर टुकुर झांकत रहिबे। हाँ। कोनो ला आन जान झन देबे। हाँ जी। अउ बिचारी अंदर म चल दिस। हाँ। आ एती शंकर भगवान टेंशन के मारे खोजत हे बइहाय। हाँ। अउ खोजत खोजत नंदी महाराज ला पूछे, "ए नंदी महाराज, हाँ। पार्वती है कहाँ?" "अंदर है।" जय हो। तो कथे, "अच्छा, तो का करत हे?" तो कथे, "असनांदे गे हे।" अउ पार्वती जइसे नहात रहे पानी में, शंकर भगवान के परछाई पहुंच गे। जय हो। बोल दे शंकर भगवान की जय। तब पार्वती गुस्सा के मारे बइला मेर जाके कथे, "ए नंदी महाराज, तोला मैं चौकीदारी बर रखे रहेंव, हाँ। अउ महादेव ला अंदर में आन दिए। जाओ, आज के बाद तैं मोर मंदिर म झन रहिबे।" जय हो। बोल दे शंकर भगवान की जय। अब गुस्सा के मारे पार्वती अमावस्या के रात में जो मइल के सिसका ला छोड़ाइस तो कहिबे। जय हो। धरा रा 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 रा। मइल ला छोड़ाते हुए एक पुतला के निर्माण करत हे। ओ लइका ला पुतला बना दीन। हाँ। अउ ओ लइका के पुतला के म जीव पार दीन। जय हो। ए पेट वाले ह तो भई के, ओ महिया पेट कस कहूं तहे मोर ह बने। जय हो। त ओ पुतला म जीव पार दीन। हाँ। अउ ओ पुतला कथे, "जो आज्ञा मातेश्वरी।" जय हो। "मैं कौन हूँ?" पार्वती कथे, "तैं मोर बेटा अस बेटा।" जय हो। "त नाम क्या है?" तो कथे, "बेटा, मैं गौरी हूँ और गौरी अपने गणना से तुमको उत्पत्ति की है। आज के बाद तुम्हारा गणपति नाम होगा।" जय हो। बोल दे गणपति महाराज की। क्योंकि गौरी के गणना से गणपति हुआ है। जय हो। त कथे, "क्या आज्ञा है?" तो एक ही आज्ञा है, जो संतान अपनी माँ की सेवा करता है, हाँ। वो संसार में ऊंचा पद कहलाता है। जय हो। वही बैकुंठ से ऊंचा गौलोक धाम जाता है। जय हो। अउ जेन माँ बाप के सेवा नहीं करे बेटा, चाहे कतको यज्ञ, पूजा पाठ, अश्वमेघ करवा ले, वो नरक के ही अधिकारी होथे। जय हो। क्योंकि जो माँ बाप का इज्जत नहीं करता, जो माँ बाप की सेवा नहीं करता, जेन माँ बाप ला जबान लड़ाथे, आंख देखाथे, वृद्धा आश्रम में भेजाथे, ओला भीख मंगवाथे, ओखर आत्मा ला कलवाथे, वो हमेशा नरक के भागीदार होथे। जय हो। अरे का होथे, नानकन मा हमन जिद्दी करत रहेन, हमन नादानी मा का का नहीं करे हन, वो कितना सहे हे, और हमन माँ बाप ला समझन नहीं, जीवन धिक्कार हे। जय हो। पार्वती ऐसे ज्ञान देते हुए गणपति महाराज ला कथे, बेटा, क्या बात है? ये मेरी आज्ञा है कि जाओ, यहाँ दुआरी में बैठे रहिबे, हाँ। और कोनो ला आन जान झन देबे। जय हो। दानव मानव पशु पक्षी देवी देवता कुछ भी हो, हाँ। हवा पानी सब रोक दो। वाह भाई वाह। गणपति महाराज कथे, हवा पानी रोकही वो? हाँ। तो कथे, हाँ, हवा पानी बंद कर दो। जय हो। ओ my God, हवा पानी बंद होही त जीना मरना हराम। जय हो। अब बिचारी अंदर चल तो दिस। हाँ। और कथे, माँ, एक थोकन, अउ जैसे माँ ले कहूँ लड़ाई हो गेन ता, तो मूसल ला धरा दिस, वो कपड़ा कूटे ला। जय हो। धराइस कथे, इम ठठाबे अच्छा कथे। जय हो। अब कहूँ मोला भूख लगिस ता, बिचारी हा मोदक बनाए रहे, इला खात रहे बेटा। जय हो। मोदक नहीं कम पात हा, मोमोज कस। जय हो। चिरई अंडा, आई ना, ओइसने धरा दे। अब कथे, अम्मा, कहूँ मान ले जाए, कहूँ मैं लइका जात अस किटिया गे ता, त मुसवा दे दिन खेलत रहिबे कहिके। जय हो। अब मुसवा एती ले ओती कूदय, बेचारा अपनो कूदत रहे। अब बिचारी पार्वती अंदर गइन तो, अउ लइका बइठ गे मुसवा ला धर के। जय हो। ओतके जुवर अचानक भट ले देख डरिस काला। आगे भोला गा ये दे आगे। आगे भोला गा वो दे आगे। कैलाशपति हाथ में त्रिशूल और डमरू धर के अलख निरंजन। लइका देख के अकबका गे, दादा। ए सरधंग कोने आवत हे? अच्छा। आगे भोला गा ये दे आगे गा। वो दे डमरू के बजैया, आगे भैया गा, वो दे आगे गा। अलख निरंजन। गणपति महाराज कथे, "ओ बाबा, इधर कहाँ आ रहे हो?" शंकर भगवान कथे, "लो, मोरे घर ए, मोला कैलाशपति कथे। मैं इहाँ के कैलाश के पति हूँ। आ ये मोर पटरी ल बिगाड़त हे रे, बीच रोड म चक्का जाम खड़े हे, शूटिंग वाले कथे।" जय हो। तो कथे, "कैसे? कैसे?" तो कथे, "तैं कोन अस तेला बता।" तो कथे, "तैं पहिली बता।" हाँ। What is your name? What is your name? तो कथे, "हाँ, माय गौरी पुत्र गणेश।" गौरी हा मोर दाई ए। हाँ। पार्वती हा मोर दाई ए। हाँ। शंकर भगवान कथे, "पार्वती हा तो मोर बाई।" जय हो। का? तो कथे, "हाँ, पार्वती जब तोर दाई ए, त पार्वती हा मोर बाई ए।" जय हो। ये आय बाय मत गोठियाव कह। जय हो। मेरे दाई के बारे में मत बोलना। हाँ। अरे मैं तुम्हारा बाप हूँ रे रिश्ता में। त कथे, "ए, वो इसना इसना बाप रेंगो," कह। जय हो। कोनो भी बाप बन जाओगे यार, हमर दाई बताए नहीं कुछ ना। शंकर भगवान गुस्सा के मारे कहे, "हटाओ इसको," कह। जय हो। अउ टेंशन के मारे फेर कैलाश चल दिस। हाँ। भोले बाबा का दरबार कैलाश है, भोले बाबा का दरबार कैलाश है, जो भी मांगो सो देने को तैयार है, जो भी मांगो सो देने। भोले बाबा का दरबार कैलाश है, भोले बाबा का दरबार कैलाश है, जो भी मांगो सो देने को तैयार है, जो भी मांगो सो देने को बंद करो। कुछ नहीं मिलने वाला। हाँ। टेंशन में हूँ आज, कहत हे। अच्छा। बइला महाराज कथे, क्या टेंशन में हो? जरा वो टेंशन को तो बता। जय हो। अउ का टेंशन को बताऊंगा, रात दिन चढ़ा हूँ तुम्हारे ऊपर, नहीं जानते, कहत। हाँ। जाओ उस बालक को समझाओ। ओ लइका ला, ओदे रोड में खड़े हे तेला कह। हाँ। लइका ला देखिस बइला हा। अम्मा, जय हो। अम्मा। जय हो। लइका कथे, काय अपन अम्मा ला खोजत आवत हे हरे? हाँ। अम्मा। कथे, आ, आ, एक तोर ददा आय रिसे, फेर अम्मा, अम्मा कहत हे। जय हो। सढ़वा बइला पहुंचिस तो महाराज, धरा रा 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 रा। अम्मा। अम्मा। बइला के पूछी ला धर के जो घुमाइस तो महाराज महादेव के गोड़े फेंक दे। ओ अम्मा, अम्मा कहत रहे, पापा मेर पहुंच गे। कहत हे, अम्मा। शंकर भगवान कथे, तोर पापा आय बेटा, अम्मा कहाँ नरियाथस? तोला अम्मा ला भिड़ा रहे खोजे ला, त पापा मेर आ गे। ओ my God, का करिहा? हाँ। इसने एक लड़ाई चे कहत हे। हेलो। आय? हाँ जी, यह आयोजन आप फेसबुक पेज में कृति कला साहित्य परिसर में देख सकते हैं। आप लाइव देखिए, सब्सक्राइब कीजिए, बेल आइकन जरूर दबाइए। कृति कला साहित्य परिषद फेसबुक पेज में देखिए। काय सब्सक्राइब करा कथे का ओ? ये शरद भैया के जी, कृति कला साहित्य परिषद। स्प्राइट दबा कथे का? दबा दे बटन ला कहत हे त नहीं हो। त शंकर भगवान के गुस्सा ला देख के लाइव देखिए यूट्यूब में। त मोला तो देखाथे यूट्यूब मा लाइव प्रसारण। त एती इंद्र आगे, एक ठन हाथी मा 12 ठी सूंड़। हाँ। ए खसको उधर कहत हे। जय हो। ओती ले आगे कौन? कौन? ब्रह्मा जी आगे। हाँ। ब्रह्मा जी ला कथे, गणपति महाराज कथे, ए बाबा, सियान आदमी हो गे हस। हाँ जी। अउ तोर उमर टर गे, पर गे, लर गे। हाँ। अब जा, दाढ़ी मेछा पाक गे, बइठ रे। वाह भाई वाह। कौन हो? त कथे, बेटा, मैं सृष्टि रचाथंव, त तोर सृष्टि ला एती झन रचा, ओ डहर जा। जय हो। लड़के हैं, लड़कपन करते हैं। सियान आदमी जेखर संग म रहे सियान, तेन धरे सबके ध्यान। ओ जा ब्रह्मलोक म कह। हाँ। बिचारा कमंडल धर के रेंग दे। हाँ। अब ओती ले आवत हे कौन? कौन? हाथ में करताल लेके, लक्ष्मी नारायण नारायण हरि हरि। नारायण नारायण। ब्रह्मा जी कहत हे, बेटा लहुट लहुट, पीछू गोड़ लहुट कहत हे। हाँ। कैसे पिताश्री? अरे पिताश्री झन करे, ओती लड़ाई होत हे। जय हो। तो किधर? ओ कैलाश डहर। जय हो। तो कथे कैलाशपति डहर, तो कथे हाँ। विष्णु भगवान ला बता दिस, नारद का मतलब होता है नारा लगाना। जय हो। नारा लगाना। अब वो नारायण ला जाके बता दिस, नारद जी झकना के उठ गे। जय हो। नारायण कथे, ए गरुड़, एती आ यार, का बोकर बोकर देखत हस? हाँ। आज कैलाश जाबो, कोन लइका उपद्रव करत हे ता। अउ गरुड़ जी अपन पंख ला फैलाइस तो कहिबे। हाँ। वो तो धीरे धीरे वहाँ उड़न वो तो धीरे धीरे वहाँ उड़न लागे। जहाँ सबे कैलाश मा बैठे गा मोर भाई, जहाँ विष्णु भगवान कथे, "ए बालक, तीन हट को हटाओ, बाल हट, नारी हट और राज हट। सीधा ही से हट जाओ यहाँ से, नहीं तो यही कदम सुधरी जबे।" हाँ? गणपति महाराज कथे, "ओ चक्रधारी, छोटा बच्चा जान के मुझको ना चमकाना रे।" छोटा बच्चा जान के मुझको ना भड़काना रे। भइगे। एमन तो बॉम्बे ले आए हे। ओइसनेच वाला ए, ढिन ढिन तना नाना वाला। त गणेश भगवान ला जब गदा म, जब शुरू करे महाराज, वो विष्णु भगवान के गदा लूट के विष्णु, जय हो। विष्णु कथे, "हाँ।" जय हो। कथे, "जाय, वही बैकुंठ डहर जाय।" वाह भाई वाह। जब विष्णु भगवान ला गदा पड़े महाराज, हाँ। शंकर भगवान के हृदय दहल गे। अरे ए मूर्ख बालक, हाँ जी। तुझे ज्ञात नहीं, हाँ। मैं देव में देव महादेव हूँ। वाह भाई वाह। त्रिशूल उठाए महाराज, हाँ। शास्त्र में वर्णन हे कि जइसे त्रिशूल ला पकड़े तो सही डमरू बाजे लगिन। जय हो। डम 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 डम। जय हो। जब डमरू के आवाज सुनिस, पार्वती के आंखें फड़कन लगिस। हाँ। पार्वती समझ गे कैलाश में डमरू बजत हे, यानी अनर्थ होने वाला हे। वाह भाई वाह। त्रिशूल ला जइसे धरे, हाँ। पार्वती वइसने अपन कपड़ा ला धरे। वाह भाई वाह। त्रिशूल ला जइसे छोड़िस महाराज, वइसने पार्वती अपन पानी ला छोड़ दिन। जय हो। अउ जइसे त्रिशूल वो लइका के तीर म जावय, हाँ। वइसने पार्वती दरवाजा के तीर म आवय। हाँ। जइसे जइसे वो त्रिशूल लइका के गला डहर ला छुए बर करे, हाँ। वइसने पार्वती कपाट ला छुए बर करे। वाह, वाह। अउ जइसे वो त्रिशूल लइका के गला ला धर काटिन महाराज, हाँ। भड़ांग ले दरवाजा ला खोल। वाह भाई। बोल दे गौरी पुत्र गणेश भगवान की जय। हाय मेरे पुत्र हाय। मेरे पुत्र को किसने मारा? हाय परमात्मा, मेरे संतान, मेरे लाल को किसने मार दिया? मैं माँ हूँ और माँ ही जानती है कि लाल का मतलब होता है क्या। अपने खून से सिरजा सिरजा के अपने पुत्र की मैं शरीर को बनाई हूँ। आज इस पुत्र को लाड़ प्यार करके मैं बढ़ा के यहाँ इस आंगन में खेलने के लिए छोड़ दी। मेरे पुत्र की हत्या किसने की? नारद जी कथे, हो गे, हमर काम नहीं बाँचय कहा। पार्वती कहती है, हे देवताओं, आप तो देव के देव महादेव के संग हैं, मेरी संतान की हत्या किसने की? देव का मतलब होता है दया करना, मेरी संतान की रक्षा क्यों नहीं किए, क्यों नहीं किए, क्यों नहीं किए? किसने मारा? कौन है? कौन है? कौन है? कौन है? ब्रह्मा जी सिर झुकाए, भगवान विष्णु सिर झुकाए। कौन बताए कि कौन, किसको, किसने मारा? पार्वती कहती हैं, सुन लो, आज देव सभा सुन लो, शायद तुम्हें ज्ञात नहीं। कुकर के सीटी कई ठन परत हे, मोबाइल ल टेकाए, हाँ मम्मी, मोर सास ओती गए हे, ले बाद म गोठियाबो। जय हो। अउ मन कथे, हाँ पापा, अउ गए कुकर ह ओ डहर। जय हो। के सीटी परत हे ओला खुद गम नहीं हे। हाँ। रात दिन अउ पति मन बिगाड़त हे पत्नी ला। कैसे? ए, तो कोई भारी काम मत करना, बच्चे को धक्का पहुंचेगा। जय हो। तो कहाँ धक्का, बाढ़न भर देता हूँ, धक्का मार के निकालही हो। जय हो। पहिली के नारी मन कैसे खेती किसानी करे कस बहिनी? हाँ। हैं? झउहा झउहा गोबर कचरा ल करन, हमर लइका बुलंद रहे। अभी के टूरा मन फोसवा दे जा। जय हो। प्रसाद ला ले आके तो हाथ पिराता है कथे। जय हो। अब हमर छत्तीसगढ़ के गांव के लइका देखबे, रेमट भले चुचुवात रहे, मगर बोहे हे टमटम। हमर लइका मन घाम म घूमत रथे, ठंडा म अइसने घूमत रथे, ओला जुड़ सर्दी नहीं धरे, नहीं गो? हाँ। अरे टूरा मन ला का बताओं रे, ता तो मैं बइहाय खबर रे। तब वो ददा मन कहत रथे, "तुम कुछ भी काम मत करना," तो बिचारी ओहू मन के का दोष हे, तुहरे मन के दोष हे। मोबाइल ला बइठे बइठे पोंछत हे। अब वो लइका होवत हे, त दाई अपन दाई ददा बना, ओ झन पूछा, वो मोबाइले म खेलत हे वो लइका। तो दाई ददा हो, ए भविष्य ल मत बिगाड़व। मैं पंडवानी गाय आए जरूर हंव, मगर कुछ कुछ कथा भी बतात हंव। ये ज्ञान के माला ल धरव, क्योंकि हमर मंडली के नाम हे श्री माया पंडवानी। ये माया म रहि के पंडवानी के वाणी के द्वारा आप मन ला ज्ञान बताए जाथे। काबर? पंडवानी तो सब सुने हा, सब देखे हा, तीजन बाई ला कोन नहीं जाने? जेन तीजन बाई ला नहीं जाने, तेन दुनिया ल नहीं जाने। जय हो। आज छत्तीसगढ़ बने हे, आज छत्तीसगढ़ के शान हे, मान हे, सम्मान हे, तो कारण तीजन बाई हे। जय हो। जो छत्तीसगढ़ी बोली ला लेके, अपन परंपरा ला लेके देश विदेश पहुंचे हे। जय हो। एक बार जोरदार ताली बोल दे मोर छत्तीसगढ़ महतारी की। जय। तो दाई ददा हो, जिहाँ के खावा, तेखरे गुन ला गावा। अब हमर मन के समय होवत हे, है ना? तो अच्छा लगत होही त ताली ल बजा दे करा हो, पैसा नहीं लगत, तुहूँ अलग लगत हो। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। तो मर्यादा पुरुषोत्तम राम सीता जय हो। अउ वहां ले अयोध्या में गम नहीं रहे के लइका सीता जी के होगे। ओ लइका के नामकरण धरे जात हे वाल्मीकि जी का। का? बोल दे लव महाराज की, लव महाराज की, लव महाराज की। अब वो लइका जैसे जैसे सुंदर बाढ़थे, खेलथे, कूदथे, अब वो लइका मड़ियात रथे महाराज। अउ लइका मड़ियात रथे त सीता जी कथे, गुरुदेव, वाल्मीकि हर रामायण ला लिखत रथे। तो जानकी जी कथे, गुरुदेव, लइका ला देखिया, मैं असनांदे जात हूँ। जय हो। असनांदे के मतलब का होथे? बाल कथे काय मन? नहाय। जोरदार ताली दादा। जय हो। मैं तो आजो ल कथों बहिनी तोर भांटो ला, असनांदे जहाँ जी से। हमर गांव म तरिया हे ओ, छत्तीसगढ़ के त नहीं। हाँ जी। अउ कई ठी गांव म तरिया नहीं हे। मैं बताए थों दाई ददा हो, जेन गांव म तरिया रथे, तेन गांव पवित्र रथे। तेने गांव म देवी देवता के वास रथे, अउ जेन गांव म तरिया नहीं रहे, ते गांव म परिया घलाव। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। हमर छत्तीसगढ़ के शान, खेती, डोली, खार, तालाब, तरिया, नहर हे। अउ तुमन खेते ला बेच बेच के काय बनावत हे मनो? कॉलोनी। कॉलोनी बनावत हे बहिनी हो। गाय गरुवा ला देखा त कहाँ कहाँ भेजत हे, हैं? नवरात्रि के 9 दिन के रात्रि म रतनपुर म जात जात टूरा मन कथे का, जय माता जी कहते जाओ, आने जाने वाले को चलते जाओ, तुम मत देखो अपने पाँव के छाले को। रतनपुर के देवी कथे आ, तोला खपड़ इहाँ ढरा। जनमाए दाई ददा के गोड़ म तेल नहीं लगास, हैं? अउ 9 दिन बर तैं हम मछरी ल छोड़ दे हस रे, हैं? अउ 10वां दिन म पूजे जाबे अउ मोर नाव ले जाबे। हाँ। महामाया ह बोकरा लेथे। यही बोकरा लेवय मोर महामाया। रतनपुर के देवी ह बोकरा लेही। बोल दे महामाया देवी की जय। तो रतनपुर के देवी बोकरा नहीं ले। हाँ। ओमन छोकरा लेथे। जय हो। नहीं तो फेर डोकरा मन लेथे। जय हो। काबर? काबर? जेखर संग में रहे सियान तेन धरे सबके ध्यान। हाँ। ये सियाने मन तो ध्यान नहीं धरे। रतनपुर के देवी बोकरा एखर बर लेथे, ओखर गाड़ी काय? शेर। नहीं, हीरो होंडा हे। जय हो, बजाओ ताली। हैं? अरे भैया, जेखर मेर गाड़ी रही, तेन हा गांव जाए से पहिली, जेखर घर के नेवता रथे, तिहां जाए से पहिली पेट्रोल टंकी जाथे। हाँ। त तो तेल भराथे। हाँ जी। अउ वो कहूँ गाड़ी वाले ल कहिहा, "एमन पेट्रोल पीथे।" पीथे हो? नहीं पिए। पूछा ना, अपन घर के ला कथों मैं। त वइसने देवी देवता ला काबर बदनाम करत हा, बोकरा लेथे कहिके? ओह बोकरा अपन बर नहीं ले दादा, वो शेर बर लेथे। जय हो। काबर? वो शेर बर जब बोकरा लिही, त तो भक्त मेर खड़े होही। अउ शेर ह कहूँ भुखाए रही, हबक तो दिही तुमन ला। जय हो। ओह तुहरे सुरक्षा बर ए बहिनी हो। हाँ। देवी देवता ला बदनाम मत करो। हाँ। काबर? काबर? वो लइका कथे, अम्मा, वो लइका कथे, अम्मा। लइका सबसे पहिली माँ कहे ला सीखथे। माँ अक्षर ला भगवान बांटे हे। माँ अक्षर ला बांटे हे। गौ माता ला कहिस ते माँ ला ले ले, अउ कुकुर ला कहिस ओम के अक्षर के ऊ ला ले ले। त कुकुर मन कइसे भुकथे? ऊ। त कुकुर ला ऊ दे हे, अउ गौ माता ला माँ दे हे, ओही त ओम बन गे। बोलते शंकर भगवान की। ये संसार में दोई का पूजा होता है, कुकुर के अउ गैया के। जोरदार ताली दादा। हाँ, एक बच्चा गुम हो गया है, जिनका नाम है किशन विश्वकर्मा जी। उनके पिताजी का नाम है रामेश्वर विश्वकर्मा जी, गुड़ी वाले। 8 वर्ष का बच्चा है। जो कोई भाई, बहन, माता पिता जो देखें, इस बच्चे को कथा पंडाल में लाएं। बच्चे का नाम है किशन विश्वकर्मा, जो गुम हो गया है। उनके पिताजी का नाम है रामेश्वर विश्वकर्मा जी। बच्चे का उम्र है 8 वर्ष। कृपया सभी भाइयों से निवेदन है कि आसपास देखें, वो बच्चे को कथा पंडाल में लाएं। कइसना कलर के पहिने, नहीं बताया ओला। कोनो लइका थोड़ी उठा के ले आबो। कइसना कलर हे लइका के पहिने तेन कुर्ता मन हा कहत हंव। अब ओला मुंह नहीं पता हे। महाराज दौड़ा तो देखा तो कोन रपाई के काय लइका ला वो। त ओ लइका धरा कथे, त लइका कथे, "माँ, मैं भी जाहूँ।" भई गे ना रे, महूँ जाहूँ। ओ तोरे कथा के नाम से ओ लइका गुम होहे। मोरे नाव लेके गंवा गे लइका। हाँ। हाँ महाराज। हाँ, लइका चोर झन आय रहे तहाँ वो, अइसने झन घूमे करा, बिल्ला ला दुनू लगा के घूमे करा। त वो लइका के हठ के कारण वो महतारी जानकी ह लव ला धर के लेग जथे। अउ वाल्मीकि जी ला समझाय रथे कि लइका ल देखे रहे कहिके, अउ वो स्नान चल दिस। अउ एती वाल्मीकि जी कथे, "कहाँ गे ददा?" ओला जब खोजे शुरू करथे महाराज, वाल्मीकि जी डरा जथे कि अरे बाप रे, लइका ला कहूँ शेर भालू तो नहीं खा दिस। एखरे बर जेन कुश के आसन म बइठे रथे, ओ कुश के आसन के कुश ला निकाले ल शुरू करथे महाराज। अउ ओ कुश ला अइसे बनाथे जइसे दुर्गा बनाने वाला पैरा के ढांचा बनाथे। जय हो। वइसने वो कुश के जब लइका बनाथे महाराज, अउ वो लइका कुश के बनाए रथे, तेमा जीव पार देथे। जय हो। बोल दे कुश महाराज की। अउ वो कुश ला समझा देथे, बेटा, तोर अम्मा नहाए लगे हे, जिधियाबे, काबर नहीं लेगे, काबर नहीं लेगे कहिके। अब ओतके जुआर वाल्मीकि जी वो लइका ला बनाए रथे, अउ फट ले सीता जी आ जाथे। आगे भवानी ये दे आगे गा। आगे भवानी ये दे आगे गा। लइका ला वो हा धर के। है गे। अब वाल्मीकि जी कथे, "कस वो जानकी, हाँ। ये लइका काखर ए?" कथे, "गुरुदेव, ये लइका ला त मैं संग म लेगे रहेंव।" हाँ। त कथे, "दादा, ये लइका ला शेर भालू खा दिन कहिके जानकी, हाँ। मैं अपन कुश ला निकाल के लइका ला मैं बना दियेंव।" हाँ। हे जगदम्बा, हे जगतारण, हे आदिशक्ति महामाया, आपके क्रोध के शिकार ना हो, इस डर के भय के कारण मैंने इस कुश को निकाल के पुत्र का निर्माण कर दिया है। अब इसको मैं समाप्त नहीं कर सकता। हे भवानी, हे जगदम्बा, इस पुत्र को स्वीकार करो, ये आप ही के नाम से बना है। माता जानकी जी ओला धारण कर लेथे। जय हो। कहे, "गुरुदेव, मैं अपने पुत्र जैसे ही रखूंगी, और पुत्र जैसे ही क्या, ये संसार में जितने भी जीव हैं, वो मेरे ही तो पुत्र हैं।" बोल दे कुश महाराज की। तब जाके वाल्मीकि कथे, "जानकी, ये तुम्हारा पुत्र तो नहीं, न राम का पुत्र है, और आप दया के सागर हो, इसलिए इसको स्वीकार करने के लिए मैं आपको बारंबार नमन। बोल दे मर्यादा पुरुषोत्तम भगवान की। तो दाई ददा हो, बिन दाई ददा के लइका कोन रहिसे? कोन रहिसे? कुश रहिसे, जेला माता जानकी जी स्वीकार करिसे। जोरदार ताली ददा। बोल दे सीतापति रामचंद्र की। हमर छत्तीसगढ़ के कथा मन ला जाने अउ समझे करव, ताकि जेन रामायण ला हमन सुनत हन, जेन कथा ला हमन जानत हन, तेखर बारे म अपन लइका मन ला बताई तो सही, है ना? हव, हमर छत्तीसगढ़ के तो ओही गोठ हे, कौआ ह कान ला लेगे त कौआ ला दौड़ावा कथे, टमड़ा झन। त दाई ददा हो, संसार में कथा म तरथे आदमी हा, जब वो कथा ला धरथे तव। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। अर्जुन कृष्ण भगवान ला कथे, प्रभु, एला हम नइ जानन गा जा मोर रथिया के झगड़ा। एला, एला नइ जानन गा जा मोर रथिया के झगड़ा ला नइ जानन। जोरदार हाथ उठा के ताली। ये तो बिन दाई ददा के कहानी हे। हाँ। अउ एती द्वापर युग आगे। एला नइ जानन गा जा मोर रथिया के झगड़ा। रहा। कहे अर्जुन, याद रखना, इस संसार में जब जब नारी पर अत्याचार होता है, तब तब मैं अवतार लेता हूँ। हाँ जी। नारद जी कथे, देखत हस ए करिया बिलवा ला? हाँ। हैं? अहिरा जात के, अहिरा घर में पालन पोषण हो हे। नारद जी कृष्ण भगवान ला कथे, "ए बिलवा, हाँ जी। ये काय गोठियावत हस ते? कहना अउ करना बहुत अंतर हे।" हाँ जी। कृष्ण भगवान कहिथे का, काले हैं तो क्या हुआ दिलवाले। जय हो। ए रंग ला देख के झन जानबे। हाँ। तो कहे, "का, का, बोल, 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 का बोलत हस तेला?" तो कहे, "हाँ अर्जुन, जब जब नारी पर अत्याचार होता है, हाँ। तब तब मैं अवतार लेता हूँ।" वाह भाई वाह। नारद जी कथे, "अच्छा, कइसे? काबर? कोन नारी के अत्याचार होहे? पहिली तो तोर दाई देवकी ऊपर होहे।" हाँ। तोर दाई देवकी हे, तेखर ऊपर अत्याचार होइस त अवतार लिए, दूसरा अवतारी द्रौपदी रहिसे तोर। हाँ जी। तो द्रौपदी तोर बहिनी हे, अउ आज अतका कन महाभारत करत हस, त अपन बहिनी बर करत हस, काबर? काबर? तोर बहिनी के चुंदी ला झींकिस हे, हाँ। अउ सभा बीच म ओढ़नी ला खींचिस। जय हो। त महाभारत करे। हाँ जी। अउ तैं कथस, जब जब नारी पर अत्याचार होही, तब तब अवतार लुहूं। त अब के नारी मन खुदे अत्याचार करत हे दादा। जय हो। कइसे? कइसे? तोर बहिनी के चुंदी ला झींकिस हे, ओढ़नी ला खींचिस हे, त महाभारत करे। हाँ। अउ कहत हस का? का? जब जब नारी ऊपर अत्याचार होता है, तब तब अवतार लेता हूँ। अब तो नारीच मन अत्याचार शुरू करत। कइसे? ओही नारी मन चुंदी ला कटवावत हे। हाँ। नहीं कटवावत हे? कटवात हे। बराबर कर दो तो यहाँ तक काट दो कैंची में, कहत हे। ले हो। आजकल के नारी चुंदी ला कटवावत हे, ओढ़नी ला फेंक के टी शर्ट पहिन के बाजार जावत हे। हाँ। आवत हे के नहीं आवत हे, तेला दाई ददा गम नहीं पावत हे दादा। अब किसके लिए अवतार लोगे कन्हैया? अब तो लाज रखो, रक्षा करो संसार की। ये नारी शक्ति है, ये नारी शक्ति है। कोन कोन नारी शक्ति, हाथ उठाओ। पुरुष मन झन उठाहा, नारीच मन शक्ति मन उठाहा। देखव कतका झन नारी मन आए हे। नारी शक्ति हाथ उठा। तुमन छोकरा पिला हो। यही दाई ददा शिक्षा दे नहीं? बहुत सुंदर। जो नारी शक्ति तेने हाथ उठाही। देख हमर छत्तीसगढ़ के ला। नारी शक्ति मन ही हाथ उठा, पुरुष शक्ति मन झन हाथ। कौन कौन नारी शक्ति हाथ उठाओ, दोनों हाथ को। एमा ले कल ले कुकुर म बैठारबो मां। काबर? काबर? अब शेर मन तो खाली नहीं हे, काबर? वही शक्ति बैठे हे जेन शेर म बैठे। महूं एक दिन बैठे बहिनी नारी हूं कहिके। कुकुर पर? हाँ ता। जय हो। हाँ ले भूंक दिस बहिनी। मैं वही दिन ले समझ गे, मैं नारी शक्ति नो हंव दादा। जय हो। काबर? काबर? ये आठ भुजा अष्टभुजी कहाए, अउ सिंह पर करे सवारी। सवारी। शंख चक्र अर गदा बिराजे, त्रिशूल धरे कटारी। बोल दे अष्टभुजी दुर्गा मैया की जय। त बहिनी, जैसे नारी शक्ति अउ कथा, वैसने अपन शक्ति के परिचय करे करा। एक बित्ता मांग भरे से पति हर मांग ला पूरा करथे। सुने, नारी मन के कई झन पति होथे वा? सती मन बताहा, शक्ति मन कथो। के झन पति होथे? सत्यानाश नहीं करत। कैसे? एक झन पति कर। जय हो। हमर तीन झन पति हे दादा। जय हो। बजाओ ताली। जोरदार बजाओ ताली। दू झन बाई कहत त फोकट थोरी कहत। हाँ। अउ तीजन बाई झन कहिहे, वो तो मोर ले बड़े। जय हो। हर नारी के तीन झन पति होथे महाराज। कैसे? जोरदार ताली बजाहा तभे बताहा। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। जय। पति का मतलब होता है पद। पति का मतलब पद। पद है, जिससे हमको हर चीज प्राप्त हो। अब मान ले जाए मोर पति ह बगल म बइठे हे, अब कहूँ पड़ोसी ला कहत हंव, "ए जी, ए मोबाइल वाले, मोर बर लिपस्टिक ला दे," बचाही ओ ह मोला? जय हो। "ए जी, कैमरा वाले, एब्रो ला दे ना," ओह बचाही मोला ओ? जय हो। अरे भैया, कुछु कहीं खंगही त अपन पति ला बताहा। जय हो। हैं? पति का मतलब होता है, उससे हम सब चीज प्राप्त कर सकते हैं, अपना सुख सुविधा, अपने जीवन की हर चीज प्राप्त कर सकते हैं। पति है, लुगरा मंगहा तो पति ह लाही, हाँ। लिपस्टिक मंगहा पड़ोसी ह लाही, बचाही? तो इसीलिए पहला पति पर्सनली पति। जय हो। पहला पति पर्सनली पति। हाँ। घर ला बनाहा त पति ह बनाही, अउ दूसरा पति कोन ए बता दंव तुंहर मन के? कोन ए? बता दंव, ताली बजाहा तब बता। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। जय। पहला पति पर्सनली पति, दूसरा म राष्ट्रपति हे दादा। जय हो। ताली ला तो बजावा हो, सुकुरदुम हो जाता हो तुमन हो। दूसरा पति राष्ट्रपति। जोर से चिल्लाहा कि मोरे भर पति, तुंहरो पति ए ओ हव। तुमन भुरमू ला का कथा, मौसी कथा, का कथा? द्रौपदी मुर्मू ला। पति तो ये राष्ट्रपति है ना, वो पद है, इसलिए उसको पति प्राप्त है, राष्ट्रपति। अरे भैया, घर ला हमर पति बनाही अउ रोड ला तुंहर पति बनाही, ओला तो राष्ट्रीय पति ह बनाही, हाँ। है ना? तो पहला पति पर्सनली पति, दूसरा ये हमर राष्ट्रपति, हाँ। अउ तीसरा पति तुंहर पति के नाम बता दंव। बता देवा, तेला तुम जानिहा। नंबर ला धरे हो हता कहत। जय हो। तो तीसरा पति कौन? कौन? जब भरे समाज में द्रौपदी को कहा गया, "ऐ पंचाली, अरे इस सभा में एक पति, दो पति, तीन पति को कौन पूछे, पांच पांच पति बैठे हुए हैं। जय हो। वो तुम्हारी रक्षा नहीं कर पाए, वो तुम्हारे पर्सनली पति हैं।" हाँ। कोन कहत हे? दुर्योधन अउ दुशासन कहत हे द्रौपदी ला। जय हो। तोर पांच पति पर्सनली पति तुम्हारी रक्षा नहीं कर पाए। हाँ। मेरा पिता धृष्टराज वो राष्ट्रपति, वो भी तुम्हारा रक्षा नहीं कर पा रहा है। जय हो। बोल दे धृष्टराज महाराज की जय। अंधा कानून है। जय हो। वो बेचारा अंधरा रहिस, का जाने का होथे ना का, मरा तुमन। हैं? त तोर पर्सनली पति नहीं बचाइस, राष्ट्रपति नहीं बचाइस, बुला ले तोर तीसरा नंबर के पति ला। तब जाके द्रौपदी दोनों हाथ जोड़ के कहे का, बोल दे जगतपति भगवान की। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति। स्वामी सबके प्राणपति। किस विधि मिलहु दयामय, सत विधि मिलहु दयामय। मैं तुमको कुमति। ओम जय जगदीश हरे। बोल दे जगतपति भगवान की। तब मोरे भर तीन झन पति हे कि तुहरो मन के? कोन कोन तीन झन पति ले हाथ उठाव। मैं आधार कार्ड बनन नहीं दे हंव, बता देत हंव, हाँ, राष्ट्रपति कहे हंव मैं। तीन झन पति नहीं होइस ओ। पति का मतलब होता है पद, जिससे हमको प्राप्त हो। घर बनाना है, पति को कहो, रोड बनवाना है, राष्ट्रपति को कहो, और जीव बचाना है तो जगतपति को कहो। बोल दे वृंदावन बिहारी लाल। अर्जुन कहे कृष्ण भगवान ला, कन्हैया, का कमाल हे यार, भले तो रंग करिया हे तो का होगे, मगर पूरा एला नइ जानन गजा मोर रतिया के झगड़ा। बोल वृंदावन बिहारी लाल की। एला नइ जाने हो, एला नइ जाने। काला काला नइ जाने हो, एला नइ। के कुकुर होथे तेला नइ जाने। हमन 10-12 प्रकार के देखे हन, झब्बू कुकुर, लाली, चितकबरा, आय ना ओ? हाँ। अउ इहाँ एनटीपीसी म हरियर पीला होवत होही, तेला नइ जानन बाबा। जय हो। तो 84 लाख होथे, 1 लाख ला तो हमर ददा नइ देखे हे। हाँ। सूक्ष्म जीव से लेके भयंकर डायनासोर तक। वाह भाई। तो बहिनी हो, ये बता दंव मैं का? का? आदमी ह मरथे त आदमी जनम पाथे कि नइ पाय? कई झन मन कथे, दीदी, 84 लाख योनि म मनुष्य योनि एके बार आथे। हाँ। त ओह तोर चाल म आथे। जय हो। अरे भइया, आमा के पेड़ म आमा फरही। हाँ। अउ सीजन नहाके के बाद कहूँ कहिबे केरा फरे त हमर ददा के नइ लागे। वाह भाई वाह। त आदमी ह मरथे त आदमी जनम पाथे। हाँ। अउ भगवान जानथे कि आदमी हो के भी भागवत सुने नइ आय, कथा सुने नइ आय, न सभा म ताली बजाय नइ आय। हाँ। त भई गे रे, एला टारो कथे, एला कुकुर बिलई जनम दो कथे। जय हो। जेन धर्म के चीज म सहयोग प्रदान, दान पुण्य नइ करे, वही आदमी ह जीव म भटकत रथे। जय हो। अउ जेन मनुष्य अपन परिचय देते हुए भागवत में आथे, सहयोग प्रदान करथे, दान पुण्य करथे, यज्ञ करथे, जेन फ्री म कैमरा चलाय आथे, ते मन ला भगवान ह जय हो। त खाही का बेचारा? हैं? मैं तो भेजवावत हंव चउर ला। जय हो। 1 रुपया किलो म बंटवात हंव, तेन फोकट। जय हो। त कथे का? का? हे परमात्मा, ए अइसे युद्ध चलत हे जइसे आने वाले परलय आ जाए ना हो जाए। हाँ। त कथे जब परलय हो जाही, तब हार अउ जीत काखर होही, ये तो समझ नइ आही। वाह। तो तीसरा देवता कथे, तुमन सब फल ह पागल हव भइया। हाँ। अरे जहाँ धर्म है वहाँ कृष्ण, हाँ। अउ जहाँ कृष्ण है वहाँ विजय होने में संदेह नहीं। भोला ला पूछे। पार्वती, वो शंकर ला पूछे पार्वती। भोला ला पूछे पार्वती, वो शंकर ला पूछे पार्वती। ए पार्वती। ते कोन कोती? ध्यान देबे सिपत कोती। हाँ। Ladies and gents, ladies and gents। Gents। त एमन अलग-अलग क्यों बैठा है, अइसे कहा। जय हो। शंकर भगवान कथे, गांजा मैं पियत हंव, नशा तोला चढ़त हे बही। लेडीज अउ जेंट्स म तैं नइ पाबे सोर। हाँ। पार्वती कथे, भोला, का बतावंव तोला? एक बात बतावा मोला। जय हो। तुंहर तो दुनिया म कथे कि नारी ला पुरुष ले कम झन समझे कर। हाँ। अई, पुरुष ले? त कथे, हाँ, नारी मन घला पुरुष ले कोई कम नइ रहे। हाँ। त कथे, हाँ, एखरे बर दुनिया बिगड़त हे। कैसे? नारी को नारी रहने दो और पुरुष को पुरुष रहने दो। तभी दुनिया का कल्याण है, अन्यथा सर्वनाश है। जय हो। त कैसे? कैसे? ये संसार में अत्याचार होथे त काबर होथे? काबर? तुम गोड़ के ला मुड़ म पहिनथा त नहीं? जय हो। आगे कथा म बताहूं का होही तेला। अतका कर महफिल म नारी अउ पुरुष तोला समझ नइ आथे त कथे नइ आथे। काबर? काबर? नारी नारी मत कहो, मत कहो। नारी नर की शान। हाँ। अउ नारी से नर होत है ध्रुव प्रहलाद समान। दाई ददा हो, मैं आप मन मेर एखर बर आए हंव। शरद भैया मोला बुलवाए हे एखर बर, हाँ। कि इहाँ ज्ञान के माला के प्रचार करना हे। हाँ। हमर मेलाराम साहू भैया के भी कहना हे। हाँ, अउ राजेश्वरी भाभी भी हे। ओखर तो नामे हे राजेश्वरी महाराज। हाँ। अउ कहाँ कहाँ के राज करही तेला वही जाने। हाँ। त दीदी बहिनी मन ला मैं निवेदन करथंव कि नारी नारी मत कहो, मत कहो। नारी नर की शान, अउ नारी से नर होत हैं ध्रुव प्रहलाद। त पार्वती कथे, भोला, का बताऊं तोला? भगवान कसम एक बात बतावा मोला। का बात हे? कि ये नारी मन के मतलब का होथे? का होथे? तो कथे मर्यादा के नाम नारी। हाँ। मर्यादा के नाम नारी। तो बहिनी हो, ये मर्यादा ला मत भुलावा। जब तुही मन जींस पैंट पहिन ले हा, तुही मन टी शर्ट पहिन ले हा, तुही मन जूता ला पहिरिहा, त छोकरा पीला मन लुगरा थोरी पहिनही। जय हो। तो यही लाज रखिहा बहिनी हो कि ये संसार में नारी के सम्मान होथे। जय हो। या देवी सर्वभूतेषु वह लज्जा रूपेण संस्थिता। संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। एह नारी मन ला कहत हे, या देवी सर्वभूतेषु लज्जा रूपेण संस्थिता। मर्यादा के नाम नारी हे, लाज रूपिणी नारी हे। अगर नारीच मन लाज ला हमन छोड़ देबो, तो संसार म होही का? जय हो। जो नहीं होना चाहिए, वो होवत हे। आज महाभारत होइस काबर हे? पार्वती कथे, प्रभु, का बात हे? तुमन तो कहे हा कि जब जब नारी पर अत्याचार होथे, तब तब भगवान अवतार लेथे। जय हो। तो भगवान है तो है कहाँ? अच्छा। तो कथे, देख, कौरव अउ पांडव दल के बीच में लड़ाई होथे। ओ देहे। जय हो। हरि दर्शन कब होएगा भोलानाथ? ये एक तरफ यो पांचों भाई पांडव हे भोला। एक तरफ यो कौरव दल के सेना हो भोला। रामा। ये तरफ तो करण अर्जुन के माते लड़ाई हे, अउ दूसरी ओर भीमसेन हाथ में गदा लेके मचलत भीमसेन आगे चल भैया। मने मन में सोचय, मैं तो सोचत रहेंव मोला देख के कौरव मन सामने आही। हाँ। त ये सैना सैना दिखथे, कौरव गए तो गए कहाँ? हाँ। अउ जब तक उपद्रव मैं नइ करिहंव, हाँ। तब तक भीमसेन के कहना हे कि कौरव मन सामने नइ आय। जय हो। कौरव के रथ पांडव डहर जात देखय, हाँ। तब केदारी गदाधारी भीम से रथ के पहिया म गदा ला घुसाय। हाँ। तो रथ अउ घोड़ा दोनों हड़बड़ा गे। हाँ। तब के गदाधारी भीमसेन ताकत भर अपन बल ला बढ़ावय का। धरा रा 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 रा। भीमसेन जब हाथ के रथ के गदा ला जब रथ के ऊपर फेंकय, हाँ। तो रथ धरे रहे तेनो चूरा चूर, हाँ। अउ नीचे म दब गे रहे तेनो चूरा चूर। तेनो चूरा चूर। हाँ भाई। भीमसेन के हाथ में आठ घोड़ा अउ दो लड़ने वाला सारथी। वाह भाई वाह। का? का? मर गे, मर गे, मर गे, मर गे, कहन लागे भाई। मर गे, मर गे, मर गे, मर गे, कहन लागे भैया। ए, दोनों दल में मर गे कहिके कहन लागे ये भाई। सेना कहे, "बचाओ, बचाओ, बचाओ।" बिचारा नीचे में दबे रहे, तेरो मन कथे, "हमला बचाओ, बचाओ।" भीमसेन कथे, "बचाने वाला कम से कम सामने म तो बुला।" जय हो। देख दसा भीमसेन। हाँ। लड़े के तैयारी। ओती दुशासन मन में सोचय, हाँ। सेना सेना में खलबली मचे हे, हो सकथे पांडव मन बाहर से पहलवान बुलाए होही। वाह भाई वाह। ये सोच के जब दुशासन आगे बढ़े, हाँ। अउ वही मेर जाके हपचा के, तेन समय भीमसेन खड़े रहे। वाह भाई वाह। का बतावंव भाई, वही समय वही। भीमसेन, हाँ? मारे के तैयारी जब करे, हाँ। तो दुशासन कहे, "बाप रे बाप, अच्छा। मैं तो सोचत रहेंव पांडव मन बाहर से पहलवान बुलाए होही। हाँ। ये तो भीमसेन हे। अच्छा। सेना मन ला मार के पटके हे। हाँ। अउ जब तक मैं बोलहूँ नहीं, तब तक सेना ला छोड़ने वाला नहीं।" हाँ जी। पीछे तरफ से दुशासन। अच्छा। भीमसेन। हाँ। अरे मारे चिल्ला के या बोले गा, कहना मानो हमार। अरे भीमसेन, हाँ। सेना के साथ में कोई फायदा नहीं। अच्छा। तुझे लड़ना है तो मेरे साथ लड़िए। वाह भाई वाह। तब केदारी कन्हैया। हाँ। ये कन्हैया हरे। पलट। वाह भाई। आज 17वाँ दिन के लड़ाई म तोर मोर मुलाकात हो हे, हाँ। तो ये सेना मन ल मार के मैं का करूँ? हाँ। धक्का मार के कहे, "जाओ, काय बोकर बोकर मुँह देखत?" वाह भाई वाह। हैं? हाँ जी। अरे मोर संग तो लड़ने वाला मोर सामने म आगे हे। हाँ। बोल दुशासन, कइसे लड़ाई लड़बे? अच्छा। दुशासन कहे, "बाप रे बाप, गदा युद्ध कहत हंव, त गुरु द्रोणा में सीखे तो सीखे, भैया बलराम में जाके अलग जाके।" वाह भाई वाह। तो गदा युद्ध में तो बिल्कुल भीम के सामने जीरो। वाह। तो गदा युद्ध नहीं भैया, हाँ। लड़ना है तो मल्ल युद्ध हो जाए। वाह भाई वाह। भीमसेन अपन गदा ला चुपचाप, दुशासन घला अपन गदा ला, वो तो जंघा ला मिलावत हवय, वो तो भुजा ला मिलावत हवय। ए रागी! हाँ? दुशासन अउ भीम के लड़ाई अइसे जमे रहे, हाँ? जइसे ईंटा अउ सीमेंट के पकड़ रथे। वाह भाई वाह। अइसे ढंग के तेल लगा हे, का तेल लगा हे? सरसों तेल। नहीं, माटी तेल लगा हे। जय हो। लड़इया मन सरसों तेल नहीं लगाही त का तेल लगाही? हाँ। अउ वो चकचिक चकचिक म फिसलय तो कहिबे, सबके धक्के मारे। वो तो पटकी के पटका। मार छाती म छलांग मार के चढ़ तो गए। हाँ। कहे वो नीच दुशासन। हाँ जी। याद कर ले। हाँ। जो तोर ये सभा में तोर प्राण की रक्षा करे। हाँ जी। दुशासन कहे, बचाओ! हाँ। बचाओ, बचाओ, बचाओ। तो वहां कौन बचाने वाला है? हाँ जी। तब के खिसिया गए, तब भीमसेन कहे, अरे वो नीच दुशासन, हाँ जी। याद कर ले जो तोर प्राण की रक्षा करे। हाँ। कोई है कौरव या पांडव दल में हाँ जी। जो दुशासन की प्राण की रक्षा करे? हाँ। अर्जुन कहे ले, कौरव ला कहे त कहे पांडव दल ला चिल्लावत। हाँ जी। तो का मैं चूड़ी पहिने हंव जी? हाँ। कृष्ण भगवान ला कहे, हे गिरधारी, हे बनवारी, हाँ। एक झन दुशासन ला का पछाड़े हे? भीमसेन अपन आप ला शेर समझे। वाह भाई वाह। तो लेके चल तो मोर रथ ला। हाँ। कृष्ण भगवान कहे, अर्जुन, तोला भीमसेन के ताकत के अंदाजा नहीं हे तो मैं बताऊं? हाँ। तो अर्जुन कहे, कैसे? का बात है? अई एला नइ जानों दादा मोर, काला नहीं जाना जी? एला, हे अर्जुन, हे पार्थ, ये संसार माया है, धूप तो कभी छाया है। जय हो। ये संसार को देखो पार्थ, अपने माया के चक्कर में मुझे समझते नहीं है। जय हो। जहां सुख सुविधा और सब सरल होता है, वही मनुष्यों का डेरा होता है। जय हो। हे पार्थ, ये संसार माया है, दो दिन की जिंदगानी है। इस ज्ञान की गंगा में डुबकी लगा लो पार्थ। समझो, जब मुझको लोग जानते हैं तभी मानते हैं, जय हो। जो मुझे नहीं जानते वो नहीं मानते। जय हो। अई एला हम नइ जानन गा जम्मो रथिया के झगड़ा। एला नइ जाने गा जम्मो रथिया के झगड़ा। बोल वृंदावन बिहारी लाल की। कृष्ण भगवान कहे, का? एला नइ जानस अर्जुन। का बात है? मैं तोर मेर जो प्रश्न पूछत हंव, भगवान कसम, वही ल बताबे तो ठीक नहीं हो। का बात है? तो कहे का? कैसे महाराज? का बात है? बाग बिना माली के, हाँ। बाग बिना माली के, ससुरार बिना साली के। होगे तोर बिहाव? नहीं होए। त तोर बाई के का होही कथों? ओह कुंवारी बइठे हे। जय हो। हैं? बाग बिना माली के, हाँ। ससुरार बिना साली के, अउ सभा बिन ताली के कोई मजा नहीं आए। जय हो। तो जेन बजाही ताली ओखर भाग्य नहीं होवय खाली। हाँ। नहीं समझत हस छत्तीसगढ़ी। जेन बजाही ताली ओखर भाग्य नहीं होवय खाली। अउ भगवान कसम जेन नहीं बजाही ताली ओखर खीसा होही। जा रे, बैंक म चोरी हो जाए तुंहर मन के। त ताली के कंजूसई झन करिहा। मैं केहेंव ना, 1 घंटा म रफा दफा कर दूहूं, इही में ले कथा ला मैं ह, आ येला नइ जानय गजामोहन रतिहा के झगड़ा। कृष्ण भगवान कहे, अर्जुन, का बात हे? सतयुग म एक ठन लइका हो रहिस। कइसे लइका? सतयुग म कथे, हाँ, सतयुग म एक ठन लइका हो रहिस हे। हाँ। ओहू लइका बिन ददा के लइका हे दादा। कृष्ण भगवान कथे, सतयुग म? तो कथे, हाँ, बिन ददा के लइका। हाँ जी। तो कथे, कइसे? तो बिन ददा के लइका कोन हे? कोन हे? जेन बताही तेला इनाम दिए जाही। नोनी पीला मन ला कथों मैं। कोन कोन भागवत सुनथे, हाथ उठा। ईमान लेके ओ नइ सुनय का ए मन ओ। मैं तो शुरू जानत हंव, सुते ला तो आथा, पंखा के सब सुविधा हे इहाँ, कूलर मन के। हैं? कई झन मन को कुर्सी म लमाए लमाए हे, मच्छर मन घुसर के निकल जात हे। हाँ। अउ ये तो सुरसा के पिक्चर, इखरे मन के देख। तो सतयुग म काखर लइका ए? काखर? बिन ददा के। अई ओ नोनी उठी त मैं कथंव बताही कहूँ कहत। जगह बदलत हे ओ, हाँ। ओ कूलर के हवा नइ आथे ना ओ मेर। हाँ। एती के छोकरा पीला मन, I know कहत हे ले। ठीक कहत हे। तो बता दंव कि सतयुग में कोन लइका ए? जोर से ताली बजाहा, तभे बजाहा। ए मन अकबकाए मोला देखत रथे, मुंह ल उफार के। हेलो। को जन दई काय कही ना काय कहत। त कोन लइका ए सतयुग म नइ जानव? कोन लइका ए? घर घर म हवय गणेश देवता निहुरा के मैं भैया। ए, घर घर म हवय गणेश देवता निहुरा के मैं भैया। मैं पैया लगांव ये दे, मैं पैया लगांव। मैं पैया लगांव दादा। मैं पैया लगांव ये दे, मैं पैया लगांव। घर घर मा हवय गणेश देवता निहुरा के। बोल गणेश भगवान की। त सतयुग में गणेश भगवान के जब जन्म होइन, त पार्वती ह कहिन कि रतो आज असनांदे जांव। हाँ। अउ असनांदे जाहूं, त ये गुफा डहर जाहूं। अच्छा। अंदर के तरी के भीतरी। वाह भाई वाह। तो कोई तो बॉडीगार्ड रहना जरूरी है। हाँ। हैं? जइसे देवी मन नहाथे त लंगुरवा अउ भैरो रखवार करथे। हाँ। आज भी रतनपुर के नियम हे, जब देवी के जेवारा ठंडा होही तो भैरो अउ गिरजा बन में हनुमान जी ला नरियर देहे बिना नहीं हो। जय हो। काबर? नारी के रक्षा वही मन करथे। जय हो। तो पार्वती सोचिन कि नंदी महाराज ला बुलाए जाए। नंदी महाराज ला बुला के ले आनिन। हाँ। नंदी महाराज ला कथे, दुआरी म बइठे बइठे टुकुर टुकुर झांकत रहिबे। हाँ। कोनो ला आन जान झन देबे। हाँ जी। अउ बिचारी अंदर म चल दिस। हाँ। आ एती शंकर भगवान टेंशन के मारे खोजत हे बइहाय। हाँ। अउ खोजत खोजत नंदी महाराज ला पूछे, "ए नंदी महाराज, हाँ? पार्वती है कहाँ?" "अंदर है।" जय हो। तो कथे, "अच्छा, तो का करत हे?" तो कथे, "स्नान दे गे हे।" अउ पार्वती जइसे नहात रहे पानी में, शंकर भगवान के परछाई पहुंच गे। जय हो। बोल दे शंकर भगवान की जय। तब पार्वती गुस्सा के मारे बइला मेर जाके कथे, "ए नंदी महाराज, तोला मैं चौकीदारी बर रखे रहेंव, हाँ। अउ महादेव ला अंदर में आन दिए। जाओ, आज के बाद तैं मोर मंदिर म झन रहिबे।" जय हो। बोल दे शंकर भगवान की जय। अब गुस्सा के मारे पार्वती अमावस्या के रात में जो मइल के सिसका ला छोड़ाइस तो कहि दे। जय हो। धरा रा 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 रा। आहा। मइल ला छोड़ाते हुए एक पुतला के निर्माण करत हे। ओ लइका ला पुतला बना दीन। हाँ। अउ ओ लइका के पुतला के म जीव पार दीन। जय हो। ए पेट वाले ह तो भई गे, ओ मही ह पेट कस करहूं तहे मोर ह बन। जय हो। त ओ पुतला म जीव पार दीन। हाँ। अउ ओ पुतला कथे, "जो आज्ञा मातेश्वरी।" जय हो। "मैं कौन हूँ?" पार्वती कथे, "तैं मोर बेटा अस बेटा।" जय हो। "त नाम क्या है?" तो कथे, "बेटा, मैं गौरी हूँ और गौरी अपने गणना से तुमको उत्पत्ति की है। आज के बाद तुम्हारा गणपति नाम होगा।" जय हो। बोल दे गणपति महाराज की। क्योंकि गौरी के गणना से गणपति हुआ है। जय हो। त कथे, "क्या आज्ञा है?" तो एक ही आज्ञा है, जो संतान अपनी माँ की सेवा करता है, हाँ। वो संसार में ऊंचा पद कहलाता है। जय हो। वही बैकुंठ से ऊंचा गौलोक धाम जाता है। जय हो। अउ जेन माँ बाप के सेवा नहीं करे बेटा, चाहे कतको यज्ञ, पूजा पाठ, अश्वमेध करवा ले, वो नरक के ही अधिकारी होथे। जय हो। क्योंकि जो माँ बाप का इज्जत नहीं करता, जो माँ बाप की सेवा नहीं करता, जेन माँ बाप ला जबान लड़ाथे, आंख देखाथे, वृद्धाश्रम में भेजाथे, ओला भीख मंगवाथे, ओखर आत्मा ला कलवाथे, वो हमेशा नरक के भागीदार होथे। जय हो। अरे का होथे, नानकन मा हमन जिद्दी करत रहेन, हमन नादानी मा का का नहीं करे हन, वो कितना सहे हे, अउ हमन माँ बाप ला समझन नहीं, जीवन धिक्कार हे। जय हो। पार्वती ऐसे ज्ञान देते हुए गणपति महाराज ला कथे, "बेटा, क्या बात है? ये मेरी आज्ञा है कि जाओ, यहाँ दुआरी में बैठे रहिबे, हाँ। अउ कोनो ला आन जान झन देबे। जय हो। दानव मानव पशु पक्षी देवी देवता कुछ भी हो, हाँ। हवा पानी सब रोक दो।" वाह भाई वाह। गणपति महाराज कथे, "हवा पानी रोकही वो?" हाँ। तो कथे, "हाँ, हवा पानी बंद कर दो।" जय हो। ओ my God, हवा पानी बंद होही त जीना मरना हराम। जय हो। अब बिचारी अंदर चल तो दिस, हाँ। अउ कथे, "माँ, एक थोकन।" अउ जइसे माँ ले कहूँ लड़ाई हो गेन ता, तो मूसल ला धरा दिस, ओ कपड़ा कूटे ला ला। जय हो। धराइस कथे, "इम ठठाबे अच्छा," कथे। जय हो। अउ कहूँ मोला भूख लगिस ता, बिचारी हा मोदक बनाए रहे, "ई ला खात रह बेटा।" जय हो। मोदक नी गम पात हा, मोमोस कस। जय हो। चिरई अंडा, आई, ओइसने धरा दे। अब कथे, "अम्मा, कहूँ मान ले जाए, कहूँ मैं लइका जात अस किटिया गे ता, त मुसवा दे दिन खेलत रहिबे," कहिके। जय हो। अब मुसवा एती ले ओती कूदय, बिचारा अपनो कूदत रहे। अब बिचारी पार्वती अंदर गइन तो, अउ लइका बइठ गे मुसवा ला धर के। जय हो। ओतके जुवर अचानक भट ले देख डरिस काला, आगे भोला गा ये दे आगे। आगे भोला गा वो दे आगे गा। कैलाशपति हाथ में त्रिशूल अउ डमरू धर के अलख निरंजन। लइका देख के अकबका गे, दादा। ए सरधंग कोने आवत हे? अच्छा। आगे भोला गा ये दे आगे गा। वो दे डमरू के बजैया, आगे भोला गा वो दे आगे गा। गणपति महाराज कथे, "ओ बाबा, इधर कहाँ आ रहे हो?" शंकर भगवान कथे, "लो, मोरे घर ए, मोला कैलाशपति कथे। मैं इहाँ के कैलाश के पति हूँ। आ ये मोर पटरी ल बिगाड़त हे रे, बीच रोड म चक्का जाम खड़े हे, शूटिंग वाले कथे।" जय हो। तो कथे, "कैसे? कैसे?" हाँ। तो कथे, "तैं कोन तेला बता।" तो कथे, "तैं पहिली बता।" हाँ। What is your name? What is your name? तो कथे, "हाँ, माय गौरी पुत्र गणेश।" गौरी हा मोर दाई ए। हाँ। पार्वती हा मोर दाई ए। हाँ। शंकर भगवान कथे, "पार्वती हा तो मोर बाई।" जय हो। का? तो कथे, "हाँ, पार्वती जब तोर दाई ए, त पार्वती हा मोर बाई ए।" जय हो। ये आंय बांय मत गोठियाव कह। जय हो। मेरे दाई के बारे में मत बोलना। हाँ। अरे मैं तुम्हारा बाप हूँ रे रिश्ता में। त कथे, "ए, वो अइसना अइसना बाप रेंगो," कह। जय हो। कोनो भी बाप बन जाओगे यार, हमर दाई बताए नहीं कुछ ना। शंकर भगवान गुस्सा के मारे कहे, "हटाओ इसको," कह। जय हो। अउ टेंशन के मारे फेर कैलाश चल दी। हाँ। भोले बाबा का दरबार कैलाश है, भोले बाबा का दरबार कैलाश है, जो भी मांगो सो देने को तैयार है, जो भी मांगो सो देने को। भोले बाबा का दरबार कैलाश है, भोले बाबा का दरबार कैलाश है, जो भी मांगो सो देने को तैयार है, जो भी मांगो सो देने को। बंद करो! आज कुछ नहीं मिलने वाला। हाँ? टेंशन में हूँ आज, कहत हे। अच्छा। बइला महाराज कथे, "क्या टेंशन में हो? जरा वो टेंशन को तो बताओ।" जय हो। अउ का टेंशन को बताऊंगा, रात दिन चढ़ा हूँ तुम्हारे ऊपर, नहीं जानते, कहा। हाँ। जाओ उस बालक को समझाओ, ओ लइका ला ओदे रोड में खड़े हे तेला कहा। हाँ। लइका ला देखिस बइला हा, अम्मा, जय हो। अम्मा। जय हो। लइका कथे, "काय अपन अम्मा ला खोजत आवत हे हरे?" हाँ। अम्मा। कथे, "आ, एक तोर ददा आ रिहिसे, फेर अम्मा अम्मा कहत।" जय हो। सढ़वा बइला पहुंचिस तो महाराज, धरा रा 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 रा। अम्मा। अम्मा। बइला के पूछी ल धर के जो घुमाइस तो महाराज महादेव के गोड़े फेंक दे। ओ अम्मा अम्मा कहत रहे, पापा मेर पहुंच गे। जय हो। कहत हे, "अम्मा।" शंकर भगवान कथे, "तोर पापा आय बेटा, अम्मा कहाँ नरियाथस? तोला अम्मा ला भिड़ा रहे खोजे ला, तोर पापा मेर आ गे।" ओ my God, का करिहा? हाँ। इसने एक लड़ाई चे कहत हे। हेलो। आय? हाँ जी, यह आयोजन आप फेसबुक पेज में कृति कला साहित्य परिसर में देख सकते हैं। आप लाइव देखिए, सब्सक्राइब कीजिए, बेल आइकन जरूर दबाइए। कृति कला साहित्य परिषद फेसबुक पेज में देखिए। काय सब्सक्राइब करा कथे का ओ? ये शरद भैया के जी, कृति कला साहित्य परिषद। स्प्राइट दबा कथे काय? दबा दे बटन ला कहत हे त नहीं हो। तो शंकर भगवान के गुस्सा ला देख के लाइव देखिए यूट्यूब में। त मोला तो देखाथे यूट्यूब मा लाइव प्रसारण। तो एती इंद्र आगे, एक ठन हाथी मा 12 ठी सूंड़। हाँ। ए खसको उधर कहा। जय हो। ओती ले आगे कौन? कौन? ब्रह्मा जी आगे। हाँ। ब्रह्मा जी ला कथे, गणपति महाराज कथे, "ए बाबा, सियान आदमी हो गे हस।" हाँ जी। अउ तोर उमर टर गे, पर गे, लर गे। हाँ। अब जा, दाढ़ी मेछा पाक गे, बइठ रे। वाह भाई वाह। कौन हो? त कथे, "बेटा, मैं सृष्टि रचात हूँ।" तो तोर सृष्टि ले एती झन रचा, ओ डहर जा। जय हो। लड़के हैं, लड़कपन करते हैं। सियान आदमी जेखर संग म रहे सियान, तेन धरे सबके ध्यान। ओ जा ब्रह्मलोक म कह। हाँ। बिचारा कमंडल धर के रेंग दे। हाँ। अब ओती ले आवत हे कौन? कौन? हाथ में करताल लेके, लक्ष्मी नारायण नारायण हरि हरि। नारायण नारायण। ब्रह्मा जी कहत हे, बेटा लहुट लहुट, पीछू गोड़ लहुट कहत हे। हाँ। कैसे पिताश्री? अरे पिताश्री झन करे, ओती लड़ाई होत हे। जय हो। तो किधर? ओ कैलाश डहर। जय हो। तो कथे कैलाशपति डहर, तो कथे हाँ। विष्णु भगवान ला बता दिस, नारद का मतलब होता है नारा लगाना। जय हो। नारा लगाना। अब वो नारायण ला जाके बता दिस, नारद जी झकना के उठ गे। जय हो। नारायण कथे, ए गरुड़, एती आ यार, का बोकर बोकर देखत हस? हाँ। आज कैलाश जाबो, कोन लइका उपद्रव करत हे ता। अउ गरुड़ जी अपन पंख ला फैलाइस तो कहिबे। हाँ। वो तो धीरे धीरे वहाँ उड़न लगे। वो तो धीरे धीरे वहाँ उड़न लागे। जहाँ सबे कैलाश मा बैठे गा मोर भाई, जहाँ विष्णु भगवान कथे, "ए बालक, तीन हट को हटाओ, बाल हट, नारी हट और राज हट। सीधा से हट जाओ यहाँ से, नहीं तो यही गदा म सुधरी जबे।" हाँ? गणपति महाराज कथे, "ओ चक्रधारी, छोटा बच्चा जान के मुझको ना चमकाना रे। छोटा बच्चा जान के मुझको ना भड़काना रे।" भइगे। एमन तो बॉम्बे ले आए हे। ओइसनेच वाला ए, ढिंटी तना नाना वाला। त गणेश भगवान ला जब गदा म, जब शुरू करे महाराज, वो विष्णु भगवान के गदा लूट के विष्णु जय हो। विष्णु कथे, "हाँ।" जय हो। कथे, "जाय, वही बैकुंठ डहर जाय।" वाह भाई वाह। जब विष्णु भगवान ला गदा पड़े महाराज, हाँ। शंकर भगवान के हृदय दहल गे। अरे ए मूर्ख बालक, हाँ जी। तुझे ज्ञात नहीं, हाँ? मैं देव में देव महादेव हूँ। वाह भाई वाह। त्रिशूल उठाए महाराज, हाँ? शास्त्र में वर्णन हे कि जैसे त्रिशूल ला पकड़े तो सही डमरू बाजे लगे। जय हो। डम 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 डम। जय हो। जब डमरू के आवाज सुनिस, पार्वती के आंखें फड़कन लगिस। हाँ। पार्वती समझ गे कैलाश में डमरू बजत हे, यानी अनर्थ होने वाला हे। वाह भाई वाह। त्रिशूल ला जैसे धरे, हाँ। पार्वती वैसने अपन कपड़ा ला धरे। वाह भाई वाह। त्रिशूल ला जैसे छोड़िस महाराज, वैसने पार्वती अपन पानी ला छोड़ दिन। जय हो। अउ जैसे त्रिशूल वो लइका के तीर म जावय, हाँ। वैसने पार्वती दरवाजा के तीर म आवय। हाँ। जैसे जैसे वो त्रिशूल लइका के गला डहर ला छुए बर करे, हाँ। वैसने पार्वती कपाट ला छुए बर करे। वाह, वाह। अउ जैसे वो त्रिशूल लइका के गला ला धर काटिन महाराज, हाँ। भड़ांग ले दरवाजा ला खोल। वाह भाई। बोल दे गौरी पुत्र गणेश भगवान की जय। हाय मेरे पुत्र हाय। मेरे पुत्र को किसने मारा? हाय परमात्मा, मेरे संतान, मेरे लाल को किसने मार दिया? मैं माँ हूँ और माँ ही जानती है कि लाल का मतलब होता है क्या। अपने खून से सिरजा सिरजा के अपने पुत्र की मैं शरीर को बनाई हूँ। आज इस पुत्र को लाड़ प्यार करके मैं बढ़ा के यहाँ इस आंगन में खेलने के लिए छोड़ दी। मेरे पुत्र की हत्या किसने की? नारद जी कथे, "हो गे, हमर काम नइ बाँचय," कहत। पार्वती कहती है, हे देवताओं, आप तो देव के देव महादेव के संग है, मेरी संतान की हत्या किसने की? देव का मतलब होता है दया करना, मेरी संतान की रक्षा क्यों नहीं किए, क्यों नहीं किए, क्यों नहीं किए? किसने मारा? कौन है? कौन है? कौन है? कौन है? ब्रह्मा जी सिर झुकाए, भगवान विष्णु सिर झुकाए। कौन बताए कि कौन, किसको, किसने मारा? पार्वती कहती हैं, सुन लो, आज देव सभा सुन लो, शायद तुम्हें ज्ञात नहीं, निस्वार्थ प्रेम करने वाली केवल माँ होती है। जय हो। और माँ से बड़ा कोई प्रेम निस्वार्थ नहीं कर सकता। जय हो। और इस माँ की श्राप से बचने का उपाय भी कोई नहीं है। सामने आओ, सामने, जिसने भी इस अपराध, जघन्य अपराध, बाल हत्या का अपराध किया है। महादेव कथे, मैं जांव ददा, नी तो नी बांचे, कहत हे मोर। जय हो। पार्वती को समझाते हुए महादेव कहते हैं, गौरी, मैं ह धसाय हंव। जय हो। नारद जी कथे, हाँ, हाथ म डर नहीं, फूल म डर ही करे हे। एती झन ला हा तुंहरे ला, क्रोध ला। तब जाके पार्वती कहती है, महादेव, आप तो दया के सागर हैं। नारद जी कहत हे, सुनबे तहीं हर, रस्ता के देवता सस्ता अस। जय हो। अउ सस्ता के देवता रस्ता म बइठे रथस। एक लोटा पानी तो दे त हमन वांछित फल पा। जय हो। महादेव को पार्वती कहती हैं, क्या? मेरे पुत्र को जिंदा करो। जय हो। कहत हे, नहीं, I no go। जय हो। What nonsense, my foot, कहा। कैसे? तो कथे, हाँ, इतना सुंदर पुत्र तो बनाए, मगर पुत्र के लायक नहीं। गौरी, तुम पुत्र का मतलब समझती हो? पुत्र का मतलब होता है पितरों को तारने वाला, जय हो। पिता का सहारा बनने वाला, पवित्र कहलाने वाला। ये पुत्र के लायक नहीं है, इसलिए उसके सिर को मैंने अलग कर दिया है। जय हो। आने मुड़ी जोड़, ओखर मुड़ी ह ठीक नहीं है, मोर माथा ला इसने खराब कर दे। पार्वती कथे, ओला जिंदा करा, नहीं तो फेर जिंदा नहीं छोड़हूं तुंहर संसार। जय हो। तुम तो कालों के काल हो और मैं महाकाली हूँ। जय हो। काली काली महाकाली, काली काली महाकाली कपालिनी, दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते। शंकर भगवान कथे, सुन ना, ये बात बता, ये लड़ाई के जड़ तैं अस। जय हो। ये लड़ाई के जड़ तैं अस। कैसे? वो अंदर के तरी के भीतरी म काय करत रहे, तेला बता। हाँ। एकरे बर तो ये कांड ह होय हे, मर्डर कांड ह। ते बताव अंदर, भाई तैं मोर पत्नी अस, जब मही नहीं आहूं, पत्नी के दर्द ल मही नहीं जानहूं, तो कोन जानही? हाँ। कथे बतांव, तो कथे हाँ, अउ नहीं बताहूं त लइका जिंदा नहीं करों। जय हो। तो उस गुफा के अंदर मैं क्या कर रही थी, बताऊं? क्या? तो बोल, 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 काय बोलत हस? तो कथे, मैं टोनही सीख रही थी। ओइसने सीखबे अंदर म जाके? तो कथे, हाँ, वो अंदरे म सीखत रहेंव, अउ तोला झन जानही कहिके ये सब चरित्र ला करेंव, अउ बीच म आके तैं विघ्न बाधा कर दिए। महादेव कहिस, अच्छा बनिस रे, एखरे बर टोनही मन मारे जानथे, जियाए नी जाने कहिस। बीच म भंग कर दिए तो बनिस गे कहत हे, ना तो दादा, नौ दुर्गा तैं हा, तैं हा, तैं हा कहाए ओ गौरी, नौ दुर्गा तैं हा कहाए। ये मैया नौ दुर्गा तैं हा, तैं हा, तैं हा कहाए ओ। पास नहीं, इसलिए उस मंत्र को सिद्ध करने के लिए मैं गुफा के अंदर घुसी थी। हाँ जी। अउ तैं करबे त चमत्कार, अउ हमन करेन त अत्याचार। हाँ जी। अउ तोला बइगा कहथे, हमन ला टोनही कहथे। हाँ। हैं? त ये गलत हे न महाराज। त कथे, पार्वती, ध्यान देवा मोर कोती। लइका जन्माय अउ ददा ह गम नइ पाय, एह इंसल्ट नो हे, अपमान नो हे। हाँ। मेरा क्रेडिट खराब नहीं कर दिए। पार्वती कथे, अतका बड़े देवता आंव कथस, अपने लइका ला चिन्हे नइ पाय, हैं? लइका मोरे त तोर नो हे। हाँ। शंकर भगवान कथे का? का? अई एला नइ जानन गजा मोर रथिया के झगड़ा ला नइ जानन। एला नइ जानन। बोल शंकर भगवान की। आप मन शिव पुराण के कथा सुने हव, अच्छा लगत होही ताली बजाहा, अउ नहीं तो चुपचाप पतली गली से निकल जाहा। कहे अर्जुन, क्या बात है? मैंने सतयुग का बात तुझे बताया। हाँ। और एक झन लइका के नाव बताया। कौन? कौन? बोल दे गणपति महाराज की जय। ये सतयुग म बिन ददा के लइका हे। हाँ। अब बताऊं? का? येला नइ जानय हो, वोला नइ जानय। काला काला नइ जानय हो, येला नइ जानय। कहे ये तो सतयुग के बात हे। हाँ। अउ त्रेता युग में बताऊं? का? बिन दाई अउ ददा के लइका होगे दादा। अर्जुन कहे, माँ कसम तहूँ भला लगे हस यार, कहत। हाँ। सतयुग म बिन ददा के लइका बताय, अउ त्रेता युग म बिन दाई अउ ददा के लइका होही जी। हाँ। एती के मन, काखर लइका हे बिन दाई ददा के? कोन कोन भागवत सुने, हाथ उठा। अब कहाँ उठा? नहीं उठा। भागवत का मतलब होता है भावनाओं की कथा बताना। जनरल नॉलेज वाला ये कथा भागवत के। एखरे बर तो मरे हुए जीव घलाव सुनथे जनरल नॉलेज के कथा ला। हाँ। कि हमन जीवन में का का नहीं कर पाए, अब आबो त करना पड़ही कहिके सुनथे। मर्यादा कथा रामायण हर हे, अउ जनरल नॉलेज वाला बोल दे श्रीमद् भागवत पुराण की जय। राम भगवान के 12 अवतार कला के होरिस हे, 12 कला के, अउ कृष्ण भगवान के 16 कला हे। जय हो। है ना? तो जोरदार ताली, बोल दे श्रीमद् भागवत पुराण की। ओहू कोती के मन बजाय करा, ओ कैमरा में आही तुम्हार फोटो हा कथों मैं। कैमरा वाले हा जुलूम कर करके लेथे, बने ताली बजाथे तेखर मन के। ओ काय कथे, जुलूम काय कथे? Zoom, zoom. Zoom. ओ दे देखे, वइसने जुलूम कर करके लेथे ओमन बिचारा। जय हो। आय? तो त्रेता युग में बिन दाई ददा के लइका काखर हे? काखर हे? कोन हे? बिन दाई ददा के लइका कोन हे? कोन हे? मैं हूँ। बजाओ ताली। अउ सही बजावत हे मन हो, ओखरे डहर हो जहा का हो। हैं? त बिन दाई ददा के लइका काखर हे? कोन हे? बताओ महाराज। श्री राम जय राम जय जय राम। बोल मर्यादा पुरुषोत्तम राम की। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय। बोल मर्यादा पुरुषोत्तम भगवान की। त बहिनी, ये त्रेता युग के कथा हे। हाँ। 14 साल के बनवास राम ला जब मिलिस ना, हाँ। अयोध्या में जब वापस आइस, हाँ। रावण मेर जाके विजय प्राप्त होके, हाँ जी। पापी के संहार करके, भक्त मन ला तार के अयोध्या वापस लहुटिस। अउ जब सिंहासन में, बोल दे सीता के पति राम भगवान की जय। जब सीताराम जब बैठिस आसन में, तो यही संसार कहे लगिन का? का? एक झन कपड़ा कचइया मन कथे, "कस जी, ए निर्मलकर भइया, का ए? एहा वही दशरथ के बेटा ए का?" त एक झन मेलाराम साहू भइया कथे, "हाँ, वो तो आय, वही तो आय भाई।" जय हो। त कथे, "ये वही दशरथ का पुत्र है जो पत्नी के प्रेम में भगवान अवतारी मर्यादा पुरुषोत्तम राम को 14 साल के वनवास दे दिया।" जय हो। बोल दे सीतापति रामचंद्र की जय। त वही दशरथ अपन पत्नी के प्रेम के चक्कर में घोषणा कर दिस कि मेरा बेटा राजा बनेगा, अउ वो पत्नी के प्रेम के चक्कर में, वचन के चक्कर में, दशरथ कैकई के चक्कर में देखो, 14 साल का वनवास दे दिया। जय हो। अउ अपने हार्ट अटैक में मर गे। जय हो। दशरथ हार्ट अटैक में मर गे। हाँ जी। अउ फेर ओखर बेटा मर्यादा पुरुषोत्तम राम भरत ल बइठारे ल गद्दी म छोड़ के लक्ष्मण ल बइठारे, प्रजा मन कई झन उठ उठ के रेंग दिन ना। त कथे, ए आगू म बइठे रिसे ना, ते मन काबर रेंगिन जाने? काबर? भजन कीर्तन सार हे। हाँ। आ ये उठ उठ के रेंगइया मन सब बेकार। जय हो। हमन ठेका बिहनिया ले हन, रथिया नी ले हन। हमन भागवते सुनबो, महाभारत नी सुनन। अर्जुन कथे, ओमन खाए लगे हे, खावा तहाँ, गावा तहाँ, फेर आवा। जय हो। वही तो ड्यूटी हे 9 दिन के कहत। हाँ। त क्या बताऊं? तो कथे, का बताबे? मोला एक बात समझ नहीं आथे। का बात हे? सब बात तो ठीक है, परंतु जानकी, तुमको जानकारी रहना चाहिए कि संसार में हम जग कल्याण के लिए अवतार लिए हैं। हाँ। मर्यादा पुरुषोत्तम राम हैं। हाँ जी। हम जैसे करेंगे, वैसे हमारे संतान करेंगे। वाह भाई वाह। अब आजकल के नारी मन कथे, "हमर नान के लइका कतका टैलेंट हे ओ।" जय हो। मोबाइल कोचकथे, अपन पापा ला चीन डरथे। जय हो। ओला अंकल कहथे, जय हो। ओला आंटी कहथे, जय हो। तहाँ घंटी ला बजा। जय हो। तो बहिनी हो, मैं यहू बात बता दंव, जनम कुंडली महाराज नी बनाय, महतारी मन बनाथे। कैसे? 9 महीना ले जो पेट म रथे ना, तो महतारी मन 9 महीना तक ओ लइका ला सिरजाथे। जइसने खाहा, जइसने पीहा, जइसने सोचिहा, जइसने देखिहा, जइसने जाहा, जइसने देहा, जइसने लेहा, तइसने पाहा। जय हो। अब आजकल के मन कहाँ कुकर के सीटी कई ठन परत हे, मोबाइल ल टेकाए, "हाँ मम्मी, मोर सास ओती गए हे, ले बाद म गोठियाबो।" जय हो। अउ मन कथे, "हाँ पापा।" अउ गए कुकर ह ओ डहर। जय हो। के सीटी परत हे, ओला खुद गम नहीं हे। हाँ। रात दिन अउ पति मन बिगाड़त हे पत्नी ला। कैसे? ए, कोई भारी काम मत करना, बच्चे को धक्का पहुंचेगा। जय हो। वो कहाँ धक्का, बाढ़न भर देता हूँ, धक्का मार के निकालही हो। जय हो। पहिली के नारी मन कैसे खेती किसानी करे कस बहिनी? हाँ। हैं? झउहा झउहा गोबर कचरा ल करन, हमर लइका बुलंद रहे। अभी के टुरा मन फोसवा दे जा। जय हो। प्रसाद ला ले आदमी तो हाथ पिराता है कथे। जय हो। अब हमर छत्तीसगढ़ के गांव के लइका देखबे, रेमट भले चुचुआत रहे मगर बोहे हे टमटम। जय हो। हमर लइका मन घाम म घूमत रथे, ठंडा म अइसने घूमत रथे, ओला जुड़ सर्दी नहीं धरे, नहीं गो। हाँ। अरे टूरा मन ला का बताओ रे, ता तो मैं बइहाए खबर रे। तब वो ददा मन कहत रथे, "तुम कुछ भी काम मत करना," तो बिचारी ओहू मन के का दोष हे, तुहरे मन के दोष हे। मोबाइल ला बइठे बइठे कोचकत हे। अब वो लइका होवत हे, त दाई अपन दाई ददा बना, ओ झन पूछा, वो मोबाइले म खेलत हे वो लइका। तो दाई ददा हो, ए भविष्य ल मत बिगाड़ो। मैं पंडवानी गाय आए जरूर हूँ, मगर कुछ कुछ कथा भी बतात हूँ। ये ज्ञान के माला ल धरो, क्योंकि हमर मंडली के नाम हे श्री माया पंडवानी। ये माया म रहि के पंडवानी के वाणी के द्वारा आप मन ला ज्ञान बताए जाथे। काबर? पंडवानी तो सब सुने हा, सब देखे हा, तीजन बाई ला कोन नइ जाने? जेन तीजन बाई ला नइ जाने, तेन दुनिया ला नइ जाने। जय हो। आज छत्तीसगढ़ बने हे, आज छत्तीसगढ़ के शान हे, मान हे, सम्मान हे, तो कारण तीजन बाई हे। जय हो। जो छत्तीसगढ़ी बोली ला लेके, अपन परंपरा ला लेके देश विदेश पहुंचे हे। जय हो। एक बार जोरदार ताली, बोल दे मोर छत्तीसगढ़ महतारी की। तो दाई ददा हो, जिहां के खावा, तेखरे गुन ला गावा। अब हम मन के समय होवत हे, है ना? तो अच्छा लगत होही तो ताली बजा दे करा हो, पैसा नहीं लगत, तुहूं अलग कथो। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। तो मर्यादा पुरुषोत्तम राम सीता जी ला कथे, जानकी, संसार के लिए करना पड़ेगा। अउ बिचारी हा चल देथे महाराज। हाँ। अउ रातों रात अयोध्या ले बाहर चल देथे। लक्ष्मण जी जाके छोड़ देथे महाराज। हाँ जी। अउ वहाँ वाल्मीकि आश्रम में छोड़थे, अउ वाल्मीकि आश्रम में छोड़थे, त बिचारी सीता जी ह गर्भवती रथे। जय हो। अउ वहाँ ले अयोध्या में गम नी रहे के लइका सीता जी के होगे। ओ लइका के नामकरण धरे जाथे वाल्मीकि जी का। का? बोल दे लव महाराज की, लव महाराज की, लव महाराज की। अब वो लइका जैसे जैसे सुंदर बाढ़थे, खेलथे, कूदथे, अब वो लइका मड़ियात रथे महाराज। अउ लइका मड़ियात रथे त सीता जी कथे, गुरुदेव, वाल्मीकि हर रामायण ला लिखत रथे। तो जानकी जी कथे, गुरुदेव, लइका ला देखिया, मैं असनांदे जात हूँ। जय हो। असनांदे के मतलब का होथे? बाल कथे काय मन? नहाय। जोरदार ताली दादा। जय हो। मैं तो आजो ला कथों बहिनी, तोर भांटो ला असनांदे जाहा जी। हमर गांव म तरिया हे, छत्तीसगढ़ के त नहीं। हाँ जी। अउ कई ठी गांव म तरिया नहीं हे। मैं बताए थों दाई ददा हो, जेन गांव म तरिया रथे, तेन गांव पवित्र रथे। तेने गांव म देवी देवता के वास रथे, अउ जेन गांव म तरिया नहीं रहय, ते गांव म परिया घला। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। हमर छत्तीसगढ़ के शान, खेती, डोली, खार, तालाब, तरिया, नहर हे। अउ तुमन खेते ला बेच बेच के काय बनावत हे मानो? कॉलोनी। कॉलोनी बनावत हे बहिनी हो। गाय गरुवा ला देखा त कहाँ कहाँ भेजत हे, हैं? नवरात्रि के 9 दिन के रात्रि म रतनपुर म जात जात टुरा मन कथे का, जय माता जी कहते जाओ, आने जाने वाले को चलते जाओ, तुम मत देखो अपने पाँव के छाले को। रतनपुर के देवी कथे आ, तोला खपरिहा ही ढरा। जनमाए दाई ददा के गोड़ म तेल नी लगास, हैं? अउ 9 दिन बर तैं हम मछरी ल छोड़ दे हस रे, हैं? अउ 10वां दिन म पूजे जाबे अउ मोर नाव ले जाबे। हाँ। महामाया ह बोकरा लेथे। यही बोकरा लेवय मोर महामाया। रतनपुर के देवी ह बोकरा लेही। बोल दे महामाया देवी की। जय। तो रतनपुर के देवी बोकरा नी ले। हाँ। ओमन छोकरा लेथे। जय हो। नहीं तो फेर डोकरा मन लेथे। जय हो। काबर? काबर? जेखर संग म रहे सियान तेन धरे सबके ध्यान। हाँ। ये सियाने मन तो ध्यान नी धरे। रतनपुर के देवी बोकरा एखर बर लेथे, ओखर गाड़ी काय? शेर। नहीं, हीरो होंडा हे। जय हो, बजाओ ताली। हैं? अरे भैया, जेखर मेर गाड़ी रही, तेन हा गांव जाए से पहिली, जेखर घर के नेवता रथे, तिहां जाए से पहिली पेट्रोल टंकी जाथे। हाँ। त तो तेल भराथे। हाँ जी। अउ वो कहूँ गाड़ी वाले ल कहिहा, "ये मन पेट्रोल पीथे।" पीथे हो? नहीं पिए। पूछा ना, अपन अपन घर के ला कथों मैं। त वइसने देवी देवता ला काबर बदनाम करत हा, बोकरा लेथे कहिके। ओह बोकरा अपन बर नहीं ले दादा, वो शेर बर लेथे। जय हो। काबर? वो शेर बर जब बोकरा लिही त तो भक्त मेर खड़े होही। अउ शेर ह कहूँ भूखाए रही, हबक तो दिही तुमन ला। जय हो। ओह तुहरे सुरक्षा बरे बहिनी हो। हाँ। देवी देवता ला बदनाम मत करो। हाँ। काबर? काबर? वो लइका कथे, अम्मा, वो लइका कथे, अम्मा। लइका सबसे पहिली माँ कहे ला सीखथे। माँ अक्षर ला भगवान बांटे हे। माय अक्षर ला बांटे हे। गौ माता ला कहिस ते म ला ले ले, अउ कुकुर ला कहिस ओम के अक्षर के उ ला ले ले। त कुकुर मन कइसे भुकथे? ऊ। त कुकुर ला उ दे हे, अउ गौ माता ला म दे हे, ओही त ओम बन गे। बोलते शंकर भगवान की। ये संसार में दोई का पूजा होता है, कुकुर के अउ गैया के। जोरदार ताली दादा। हाँ, एक बच्चा गुम हो गया है, जिनका नाम है किशन विश्वकर्मा जी। उनके पिताजी का नाम है रामेश्वर विश्वकर्मा जी, गुड़ी वाले। 8 वर्ष का बच्चा है। जो कोई भाई, बहन, माता पिता जो देखें, इस बच्चे को कथा पंडाल में लाएं। बच्चे का नाम है किशन विश्वकर्मा, जो गुम हो गया है। उनके पिताजी का नाम है रामेश्वर विश्वकर्मा जी। बच्चे का उम्र है 8 वर्ष। कृपया सभी भाइयों से निवेदन है कि आसपास देखें, वो बच्चे को कथा पंडाल में लाएं। कइसना कलर के पहिने, नहीं बताया ओला। कोनो लइका थोड़ी उठा के ले आबो। कइसना कलर हे लइका के पहिने तेन कुर्ता मन हा कहत हंव। अब बोलत मुंह नहीं पता है। महाराज दौड़ा तो देखा तो कोन रहा पाई के काय लइका ला वो। त ओ लइका धरा कथे, त लइका कथे, "माँ मैं भी जाहूँ।" भाई के ना रे, महूँ जाहूँ। ओ तोरे कथा के नाम से ओ लइका गुम होहे। मोरे नाम लेके गंवा गे लइका। हाँ। हाँ महाराज। हाँ। लइका चोर झन आय रहे तहाँ वो, अइसने झन घूमे करा, बिल्ला ला दुनू लगा के घूमे करा। त वो लइका के हठ के कारण वो महतारी जानकी ह लव ला धर के लेग जथे। अउ वाल्मीकि जी ला समझाय रथे कि लइका ल देखे रहे कहिके, अउ वो असनांदे चल दिस। अउ एती वाल्मीकि जी कथे, "कहाँ गे ददा?" ओला जब खोजे शुरू करथे महाराज, वाल्मीकि जी डरा जथे कि अरे बाप रे, लइका ला कहूँ शेर भालू तो नहीं खा दिस। एखरे बर जेन कुश के आसन म बइठे रथे, ओ कुश के आसन के कुश ला निकाले ल शुरू करथे महाराज। अउ ओ कुश ला अइसे बनाथे जइसे दुर्गा बनाने वाला पैरा के ढांचा बनाथे। जय हो। वइसने वो कुश के जब लइका बनाथे महाराज, अउ वो लइका कुश के बनाय रथे, तेमा जीव पार देथे। जय हो। बोल दे कुश महाराज की। अउ वो कुश ला समझा देथे, बेटा, तोर अम्मा नहाय लगे हे, जिधियाबे, काबर नहीं लेगे, काबर नहीं लेगे कहिके। अब ओतके जुआर वाल्मीकि जी वो लइका ला बनाय रथे, अउ फट ले सीता जी आ जाथे। आगे भवानी ये दे आगे गा। आगे भवानी ये दे आगे गा। लइका ला वो हा धर के। अब वाल्मीकि जी कथे, "कस वो जानकी, हाँ? ये लइका काखर ए?" कथे, "गुरुदेव, ये लइका ला त मैं संग म लेगे रहेंव।" हाँ। त कथे, "दादा, ये लइका ला शेर भालू खा दिन कहिके जानकी, हाँ। मैं अपन कुश ला निकाल के लइका ला मैं बना दिएंव।" हाँ। हे जगदम्बा, हे जगतारण, हे आदिशक्ति महामाया, आपके क्रोध के शिकार ना हो, इस डर के भय के कारण मैंने इस कुश को निकाल के पुत्र का निर्माण कर दिया है। अब इसको मैं समाप्त नहीं कर सकता। हे भवानी, हे जगदम्बा, इस पुत्र को स्वीकार करो, ये आप ही के नाम से बना है। माता जानकी जी ओला धारण कर लेथे। जय हो। कहे, "गुरुदेव, मैं अपने पुत्र जैसे ही रखूंगी, और पुत्र जैसे ही क्या, ये संसार में जितने भी जीव हैं, वो मेरे ही तो पुत्र हैं।" बोल दे कुश महाराज की। तब जाके वाल्मीकि कथे, "जानकी, ये तुम्हारा पुत्र तो नहीं, न राम का पुत्र है, और आप दया के सागर हो, इसलिए इसको स्वीकार करने के लिए मैं आपको बारंबार नमन।" बोल दे मर्यादा पुरुषोत्तम भगवान की। तो दाई ददा हो, बिन दाई ददा के लइका कोन रहिसे? कोन रहिसे? कुश रहिसे, जेला माता जानकी जी स्वीकार करिसे। जोरदार ताली दादा। बोल दे सीतापति रामचंद्र की। हमर छत्तीसगढ़ के कथा मन ला जाने अउ समझे करव, ताकि जेन रामायण ला हमन सुनत हन, जेन कथा ला हमन जानत हन, तेखर बारे म अपन लइका मन ला बताई तो सही, है ना? अउ हमर छत्तीसगढ़ के तो वही गोठ हे, कौआ ह कान ला लेगे त कौआ ला दौड़ावा कथे, टमड़ा झन। त दाई ददा हो, संसार में कथा म तरथे आदमी हा, जब वो कथा ला धरथे तब। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। अर्जुन कृष्ण भगवान ला कथे, प्रभु, एला हम नइ जानन गा जा मोर रथिया के झगड़ा। एला, एला नइ जानन गा जा मोर रथिया के झगड़ा ला नइ जानन। जोरदार हाथ उठा के ताली। ये तो बिन दाई ददा के कहानी हे। हाँ। अउ एती द्वापर युग आगे। एला नइ जानन गा जा मोर रथिया के झगड़ा। रहा। कहे अर्जुन, याद रखना, इस संसार में जब जब नारी पर अत्याचार होता है, तब तब मैं अवतार लेता हूँ। हाँ जी। नारद जी कथे, देखत हस ए करिया बिलवा ला? हाँ। हैं? अहिरा जात के, अहिरा घर में पालन पोषण हो हे। नारद जी कृष्ण भगवान ला कथे, ए बिलवा, हाँ जी। ये काय गोठियावत हस ते? कहना अउ करना बहुत अंतर हे। हाँ जी। कृष्ण भगवान कहिथे का, काले हैं तो क्या हुआ दिलवाले। जय हो। ए रंग ला देख के झन जानबे। हाँ। तो कहे, का, का, बोल, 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 का बोलत हस तेला? तो कहे, हाँ अर्जुन, जब जब नारी पर अत्याचार होता है, हाँ। तब तब मैं अवतार लेता हूँ। वाह भाई वाह। नारद जी कथे, अच्छा, कइसे? काबर? कोन नारी के अत्याचार होहे? पहिली तो तोर दाई देवकी ऊपर होहे। हाँ। तोर दाई देवकी हे, तेखर ऊपर अत्याचार होइस त अवतार लिए। दूसरा अवतारी द्रौपदी रहिसे तोर। हाँ जी। तो द्रौपदी तोर बहिनी हे। अउ आज अतका कन महाभारत करत हस, त अपन बहिनी बर करत हस। काबर? काबर? तोर बहिनी के चुंदी ला झींकिस हे, हाँ। अउ सभा बीच म ओढ़नी ला खींचिस। जय हो। त महाभारत करे। हाँ जी। अउ तैं कथस जब जब नारी पर अत्याचार होही, तब तब अवतार लुहूं। त अब के नारी मन खुदे अत्याचार करत हे दादा। जय हो। कइसे? कइसे? तोर बहिनी के चुंदी ला झींकिस हे, ओढ़नी ला खींचिस हे, त महाभारत करे। हाँ। अउ कहत हस का? का? जब जब नारी ऊपर अत्याचार होता है, तब तब अवतार लेता हूँ। अब तो नारीच मन अत्याचार शुरू करत। कइसे? ओही नारी मन चुंदी ला कटवावत हे। हाँ। नहीं कटवावत हे? कटवाथे। बराबर कर दो तो यहाँ तक काट दो कैंची में, कहत हे। ले हो। आजकल के नारी चुंदी ला कटवावत हे, ओढ़नी ला फेंक के टी शर्ट पहिन के बाजार जावत हे। हाँ। आवत हे के नहीं आवत हे, तेला दाई ददा गम नहीं पावत हे दादा। अब किसके लिए अवतार लोगे कन्हैया? अब तो लाज रखो, रक्षा करो संसार की। ये नारी शक्ति है, ये नारी शक्ति है। कोन कोन नारी शक्ति, हाथ उठाओ। पुरुष मन झन उठा, नारीच मन शक्ति मन उठा। देखव कतका झन नारी मन आए हे। नारी शक्ति हाथ उठा। तुमन छोकरा पिला हो, यही दाई ददा शिक्षा दे नहीं। बहुत सुंदर। जो नारी शक्ति हे तेने हाथ उठाही। देख हमर छत्तीसगढ़ के ला, नारी शक्ति मन ही हाथ उठा, पुरुष शक्ति मन झन हाथ। कौन कौन नारी शक्ति, हाथ उठाओ, दोनों हाथ को। एमा ले कल ले कुकुर म बइठारबो माँ। काबर? काबर? अब शेर मन तो खाली नइ हे, काबर? वही शक्ति बइठे हे जेन शेर म बइठे। जय हो। महूँ एक दिन बइठे बहिनी, नारी आंव कहिके। कुकुर ऊपर? हाँ ता। जय हो। हाँ ले भूंक दिस बहिनी। मैं वही दिन ले समझ गे, मैं नारी शक्ति नो हंव दादा। जय हो। काबर? काबर? ये आठ भुजा अष्टभुजी कहाए, अउ सिंह पर करे सवारी। सवारी। शंख चक्र अर गदा बिराजे, त्रिशूल धरे कटारी। बोल दे अष्टभुजी दुर्गा मैया की जय। त बहिनी, जइसे नारी शक्ति अउ कथा, वइसने अपन शक्ति के परिचय करे करा। एक बित्ता मांग भरे से पति हर मांग ला पूरा करथे। सुने, नारी मन के कई झन पति होथे वा? सती मन बताहा, शक्ति मन कथों। के झन पति होथे? सत्यानाश नहीं करत। कइसे? एक झन पति कर। जय हो। हमर तीन झन पति हे दादा। जय हो। बजाओ ताली। जोरदार बजाओ ताली। दूजन बाई कहत त फोकट थोरी कहत। हाँ। अउ तीजन बाई झन कहिहे, वो तो मोर ले बड़े। जय हो। हर नारी के तीन झन पति होथे महाराज। कइसे? जोरदार ताली बजाहा तभे बताहां। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। जय। पति का मतलब होता है पद। पति का मतलब पद। पद है, जिससे हमको हर चीज प्राप्त हो। अब मान ले जाए मोर पति ह बगल म बइठे हे, अब कहूँ पड़ोसी ला कहत हंव, "ए जी, ए मोबाइल वाले, मोर बर लिपस्टिक ला दे," बचाही ओ ह मोला? जय हो। ए जी, कैमरा वाले, ओ एब्रो ला दे ना, ओह बचाही मोला ओ? जय हो। अरे भइया, कुछु कहीं खंगही त अपन पति ला बताहा। जय हो। हैं? पति का मतलब होता है, उससे हम सब चीज प्राप्त कर सकते हैं, अपना सुख सुविधा, अपने जीवन की हर चीज प्राप्त कर सकते हैं। पति है, लुगरा मंगहा तो पति ह लाही, हाँ। लिपस्टिक मंगहा पड़ोसी ह लाही, बचाही? तो इसीलिए पहला पति पर्सनली पति। जय हो। पहला पति पर्सनली पति। हाँ। घर ला बनाहा त पति ह बनाही, अउ दूसरा पति कोन ए बता दंव तुंहर मन के? कोन ए? बता दंव, ताली बजाहा तब बता। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। जय। पहला पति पर्सनली पति, दूसरा मा राष्ट्रपति हे दादा। जय हो। ताली ला तो बजावा हो, सुकुरदुम हो जाता हो तुमन हो। दूसरा पति राष्ट्रपति। जोर से चिल्लाहा कि मोरे भर पति, तुंहरो पति हे ओ हव। तुमन भुरमुर ला का कथा, मौसी कथा, का कथा? द्रौपदी मुर्मू ला। पति तो ये राष्ट्रपति है ना, वो पद है, इसलिए उसको पति प्राप्त है, राष्ट्रपति। अरे भइया, घर ला हमर पति बनाही अउ रोड ला तुंहर पति बनाही, ओला तो राष्ट्रीय पति ह बनाही, हाँ। है ना? तो पहला पति पर्सनली पति, दूसरइया मा राष्ट्रपति, हाँ। अउ तीसरा पति तुंहर पति के नाम बता दंव, बता देवा, तेला तुम जानिहा, नंबर ला धरे हो हता कहत। जय हो। तो तीसरा पति कौन? कौन? जब भरे समाज में द्रौपदी को कहा गया, "ऐ पंचाली, अरे इस सभा में एक पति, दो पति, तीन पति को कौन पूछे, पांच पांच पति बैठे हुए हैं।" जय हो। वो तुम्हारी रक्षा नहीं कर पाए, वो तुम्हारे पर्सनली पति हैं। हाँ। कोन कहत हे? दुर्योधन अउ दुशासन कहत हे द्रौपदी ला। जय हो। तोर पांच पति पर्सनली पति तुम्हारी रक्षा नहीं कर पाए। हाँ। मेरा पिता धृष्टराज, वो राष्ट्रपति, वो भी तुम्हारा रक्षा नहीं कर पा रहा है। जय हो। बोल दे धृष्टराज महाराज की जय। अंधा कानून है। जय हो। ओ बेचारा अंधरा रहिस, का जाने का होथे ना का, मरा तुमन। हैं? त तोर पर्सनली पति नहीं बचाइस, राष्ट्रपति नहीं बचाइस, बुला ले तोर तीसरा नंबर के पति ला। तब तब जाके द्रौपदी दोनों हाथ जोड़ के कहे का? बोल दे जगतपति भगवान की। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति। स्वामी सबके प्राणपति। किस विधि मिलहु दयामय, सत विधि मिलहु दयामय। मैं तुमको कुमति। ओम जय जगदीश हरे। बोल दे जगतपति भगवान की। त मोरे भर तीन झन पति हे कि तुहरो मन के? कोन कोन तीन झन पति ले हाथ उठाव। मैं आधार कार्ड बनन नहीं दे हंव, बता देत हंव, हाँ, राष्ट्रपति कहे हंव मैं। तीन झन पति नहीं होइस ओ। पति का मतलब होता है पद, जिससे हमको प्राप्त हो। घर बनाना है, पति को कहो, रोड बनवाना है, राष्ट्रपति को कहो, और जीव बचाना है तो जगतपति को कहो। बोल दे वृंदावन बिहारी लाल। अर्जुन कहे कृष्ण भगवान ला, कन्हैया, का कमाल हे यार, भले तोर रंग करिया हे तो का होगे, मगर पूरा एला नइ जानन गजमोहन रतिया के झगड़ा। बोल वृंदावन बिहारी लाल की। हमन 10-12 प्रकार के देखे हन, झब्बू कुकुर, लाली, चितकबरा, आय ना वो? हाँ। अउ इहाँ एनटीपीसी म हरियर पीला होवत हे, तेला नी जानन बाबा। जय हो। तो 84 लाख होथे, 1 लाख ला तो हमर ददा नी देखे हे। हाँ। सूक्ष्म जीव से लेके भयंकर डायनासोर तक। वाह भाई। तो बहिनी हो, ये बता दंव मैं का? का? आदमी ह मरथे त आदमी जनम पाथे कि नी पाय? कई झन मन कथे, "दीदी, 84 लाख योनि म मनुष्य योनि एके बार आथे।" हाँ। त ओह तोर चाल म आथे। जय हो। अरे भइया, आमा के पेड़ म आमा फरही। हाँ। अउ सीजन नहके के बाद कहूँ कहिबे केरा फरे त हमर ददा के नी लागे। वाह भाई वाह। त आदमी ह मरथे त आदमी जनम पाथे। हाँ। अउ भगवान जानथे कि ये आदमी हो के भी भागवत सुने नइ आय, कथा सुने नइ आय, न सभा म ताली बजाय नइ आय। हाँ। त भई गे रे, एला टारो कथे, एला कुकुर बिलई जनम दो कथे। जय हो। जेन धर्म के चीज म सहयोग प्रदान दान पुण्य नइ करे, वही आदमी ह जीव म भटकत रथे। जय हो। अउ जेन मनुष्य अपन परिचय देते हुए भागवत में आथे, सहयोग प्रदान करथे, दान पुण्य करथे, यज्ञ करथे, जेन फ्री म कैमरा चलाय आथे, ते मन ला भगवान ह जय हो। तो खाही का बेचारा? हैं? मैं तो भेजवावत हूँ चउर ला। जय हो। 1 रुपया किलो में बंटवात हूँ, तेन फोकट। जय हो। त कथे का? का? हे परमात्मा, ए अइसे युद्ध चलत हे जइसे आने वाले परलय आ जाए ना हो जाए। हाँ। तो कथे जब परलय हो जाही, तब हार अउ जीत काखर होही, ये तो समझ नहीं आही। वाह। तो तीसरा देवता कथे, तुमन सफल ह, पागल हो भइया। हाँ। अरे जहाँ धर्म है वहाँ कृष्ण, हाँ। अउ जहाँ कृष्ण है वहाँ विजय होने में संदेह नहीं। भोला ला पूछे पार्वती, वो शंकर ला पूछे पार्वती। भोला ला पूछे पार्वती, वो ए पार्वती, ते कोन कोती? ध्यान देबे सिपत कोती। हाँ। Ladies and gents, ladies and जेंट्स। जेंट्स। त एमन अलग-अलग क्यों बैठा है, अइसे कहा। जय हो। शंकर भगवान कथे, गांजा मैं पियत हंव, नशा तोला चढ़थे बही। लेडीज अउ जेंट्स म तैं नइ पाबे सोरो। हाँ। पार्वती कथे, भोला। का बतावंव तोला? एक बात बतावा मोला। जय हो। तुंहर तो दुनिया म कथे कि नारी ला पुरुष ले कम झन समझे कर। हाँ। अई, पुरुष ले? त कथे, हाँ, नारी मन घला पुरुष ले कोई कम नइ रहे। हाँ। त कथे, हाँ, एखरे बर दुनिया बिगड़त हे। कैसे? नारी को नारी रहने दो और पुरुष को पुरुष रहने दो। तभी दुनिया का कल्याण है, अन्यथा सर्वनाश है। जय हो। त कैसे? कैसे? ये संसार में अत्याचार होथे त काबर होथे? काबर? तुम गोड़ के ला मुड़ म पहिनथा त नहीं होही। जय हो। आगे कथा म बताहूं का होही तेला। अतका कर महफिल म नारी अउ पुरुष तोला समझ नहीं आथे त कथे नहीं आथे। काबर? काबर? नारी नारी मत कहो, मत कहो। नारी नर की शान। हाँ। अउ नारी से नर होत है ध्रुव प्रहलाद। समान। दाई ददा हो, मैं आप मन मेर एखर बर आए हंव। शरद भैया मोला बुलवाए हे एखर बर, हाँ। कि इहाँ ज्ञान के माला के प्रचार करना हे। हाँ। हमर मेलाराम साहू भैया के भी कहना हे। हाँ, अउ राजेश्वरी भाभी भी हे। ओखर तो नामे हे राजेश्वरी महाराज। हाँ। अउ कहाँ कहाँ के राज करही तेला वही जाने। हाँ। तो दीदी बहिनी मन ला मैं निवेदन करथंव कि नारी नारी मत कहो, मत कहो। नारी नर की शान, अउ नारी से नर होत हैं ध्रुव प्रहलाद। तो पार्वती कथे, भोला, का बताऊं तोला? भगवान कसम, एक बात बतावा मोला। का बात हे? कि ये नारी मन के मतलब का होथे? का होथे? तो कथे, मर्यादा के नाम नारी। हाँ। मर्यादा के नाम नारी। तो बहिनी हो, ये मर्यादा ला मत भुलावा। जब तुही मन जींस पैंट पहिन लेहा, तुही मन टी शर्ट पहिन लेहा, तुही मन जूता ला पहिरिहा, त छोकरा पीला मन लुगरा थोरी पहिन। जय हो। तो यही लाज रखिहा बहिनी हो कि ये संसार में नारी के सम्मान होथे। जय हो। या देवी सर्वभूतेषु वह लज्जा रूपेण संस्थिता। संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै। नमो नमः। एह नारी मन ला कहत हे, या देवी सर्वभूतेषु लज्जा रूपेण संस्थिता। मर्यादा के नाम नारी हे, लाज रूपिणी नारी हे। अगर नारीच मन लाज ला हमन छोड़ देबो, तो संसार में होही का? जय हो। जो नहीं होना चाहिए, वो होवत। आज महाभारत होइस काबर हे? पार्वती कथे, प्रभु, का बात हे? तुमन तो कहे हा कि जब जब नारी पर अत्याचार होथे, तब तब भगवान अवतार लेथे। जय हो। तो भगवान है तो है कहाँ? अच्छा। तो कथे, देख, कौरव अउ पांडव दल के बीच में लड़ाई होथे। ओ देहे। जय हो। हरि दर्शन कब होएगा भोलानाथ? ये एक तरफ यो पांचों भाई पांडव हे भोला। एक तरफ यो कौरव दल के सेना हो भोला। रामा। ये तरफ तो करण अर्जुन के माते लड़ाई हे, अउ दूसरी ओर भीमसेन हाथ में गदा लेके मचलत भीमसेन आगे चल भैया। मचलत भीमसेन आगे बढ़े भैया। वो तो भीमा सेना हवय गाय। भीमसेन मने मन में सोचय, मैं तो सोचत रहेंव मोला देख के कौरव मन सामने आही। हाँ। त ये सैना सैना दिखथे, कौरव गए तो गए कहाँ? हाँ। अउ जब तक उपद्रव मैं नइ करिहंव, हाँ। तब तक भीमसेन के कहना हे कि कौरव मन सामने नइ आय। जय हो। कौरव के रथ पांडव डहर जात देखय, हाँ। तब के दारी गदाधारी भीमसेन रथ के पहिया म गदा ला घुसाय। हाँ। तो रथ अउ घोड़ा दोनों हड़बड़ा गे। हाँ। तब के गदाधारी भीमसेन ताकत धर अपन बल बढ़ावय का। धरा रा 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 रा। भीमसेन जब हाथ के रथ के गदा ला जब रथ के ऊपर फेंकय, हाँ। तो रथ धरे रहय तेनो चूरा चूर, हाँ। अउ नीचे म दब गे रहय तेनो चूरा चूर। तेनो चूरा चूर। वाह भाई। भीमसेन के हाथ में आठ घोड़ा अउ दो लड़ने वाला सारथी। वाह भाई वाह। का? का? मर गे, मर गे, मर गे, मर गे, कहन लागे भाई। मर गे, मर गे, मर गे, मर गे, कहन लागे भैया। ए, दोनों दल में मर गे, कहिके कहन लागे ये भाई। सेना कहे, "बचाओ, बचाओ, बचाओ।" बिचारा नीचे म दबे रहे, तेनो मन कथे, "हमला बचाओ, बचाओ।" भीमसेन कथे, "बचाने वाला कम से कम सामने म तो बुला।" जय हो। देख दसा भीमसेन। हाँ। लड़े के तैयारी। ओती दुशासन मन में सोचय, हाँ। सेना सेना में खलबली मचे हे, हो सकथे पांडव मन बाहर से पहलवान बुलाए होही। वाह भाई वाह। ये सोच के जब दुशासन आगे बढ़े, हाँ। अउ वही मेर जाके हपचा गे, तेन समय भीमसेन खड़े रहे। वाह भाई वाह। का बतावंव भाई, वही समय वही। भीमसेन, हाँ? मारे के तैयारी जब करे, हाँ। तो दुशासन कहे, "बाप रे बाप, अच्छा। मैं तो सोचत रहेंव पांडव मन बाहर से पहलवान बुलाए होही। हाँ। ये तो भीमसेन हे। अच्छा। सेना मन ला मार के पटके हे। हाँ। अउ जब तक मैं बोलहूँ नहीं, तब तक सेना ला छोड़ने वाला नहीं।" हाँ जी। पीछे तरफ से दुशासन। अच्छा। भीमसेन। हाँ। अरे मारे चिल्ला के या बोले गा, कहना मानो हमार। अरे भीमसेन, हाँ। सेना के साथ में कोई फायदा नहीं। अच्छा। तुझे लड़ना है तो मेरे साथ लड़िए। वाह भाई वाह। तब के दारी कन्हैया। हाँ। ये कन्हैया हरे। पलट। वाह भाई। आज 17वाँ दिन के लड़ाई म तोर मोर मुलाकात हो हे, हाँ। तो ये सेना मन ल मार के मैं का करूँ? हाँ। धक्का मार के कहे, "जाओ, काय बोकर बोकर मुला देखत?" वाह भाई वाह। हैं? हाँ जी। अरे मोर संग तो लड़ने वाला मोर सामने म आगे हे। हाँ। बोल दुशासन, कइसे लड़ाई लड़बे? अच्छा। दुशासन कहे, "बाप रे बाप, गदा युद्ध कहत हंव, त गुरु द्रोणा में सीखे तो सीखे, भैया बलराम में जाके अलग जाके।" वाह भाई वाह। तो गदा युद्ध म तो बिल्कुल भीम के सामने जीरो। वाह। तो गदा युद्ध नहीं भैया, हाँ। लड़ना है तो मल्ल युद्ध हो जाए। वाह भाई वाह। भीमसेन अपन गदा ला चुपचाप, दुशासन घला अपन गदा ला, वो तो जंघा ला मिलावत हवय। अउ सीमेंट के पकड़ रथे। वाह भाई वाह। अइसे ढंग के तेल लगा हे, का तेल लगा हे? सरसों तेल। नहीं, माटी तेल लगा हे। जय हो। लड़इया मन सरसों तेल नहीं लगाही, त का तेल लगाही? हाँ। अउ वो चकचिक चकचिक म फिसलय तो कहिबे, तब के धक्के मारे। वो तो पटकी के पटका। मार छाती म छलांग मार के चढ़ तो गए। हाँ। कहे वो नीच दुशासन। हाँ जी। याद कर ले। हाँ। जो तोर ये सभा में तोर प्राण की रक्षा करे। हाँ जी। दुशासन कहे, बचाओ! हाँ। बचाओ, बचाओ, बचाओ। तो वहां कौन बचाने वाला है? हाँ जी। तब के खिसिया गए, तब भीमसेन कहे, अरे वो नीच दुशासन, हाँ जी। याद कर ले जो तोर प्राण की रक्षा करे। हाँ। कोई है कौरव या पांडव दल में हाँ जी। जो दुशासन की प्राण की रक्षा करे? हाँ। अर्जुन कहे ले, कौरव ला कहे त कहे पांडव दल ला चिल्लावत। हाँ जी। तो का मैं चूड़ी पहिने हंव जी? हाँ। कृष्ण भगवान ला कहे, हे गिरधारी, हे बनवारी, हाँ। एक झन दुशासन ला का पछाड़े हे? भीमसेन अपन आप ला शेर समझे। वाह भाई वाह। तो लेके चल तो मोर रथ ला। हाँ। कृष्ण भगवान कहे, अर्जुन, तोला भीमसेन के ताकत के अंदाजा नहीं हे तो मैं बताऊं? हाँ। तो अर्जुन कहे, कैसे? का बात है? अई एला नइ जानव ददा मोर, काला नहीं जाना जी? एला, हे अर्जुन, हे पार्थ, ये संसार माया है, धूप तो कभी छाया है। जय हो। ये संसार को देखो पार्थ, अपने माया के चक्कर में मुझे समझते नहीं है। जय हो। जहाँ सुख सुविधा और सब सरल होता है, वही मनुष्यों का डेरा होता है। जय हो। हे पार्थ, ये संसार माया है, दो दिन की जिंदगानी है। इस ज्ञान की गंगा में डुबकी लगा लो पार्थ। समझो, जब मुझको लोग जानते हैं तभी मानते हैं, जय हो। जो मुझे नहीं जानते वो नहीं मानते। जय हो। अई एला हम नइ जानन गा जम्मो रथिया के झगड़ा। एला नइ जानय गा जम्मो रथिया के झगड़ा। बोल वृंदावन बिहारी लाल की। कृष्ण भगवान कहे, का? एला नइ जानस अर्जुन। का बात है? मैं तोर मेर जो प्रश्न पूछत हंव, भगवान कसम, वही ल बताबे तो ठीक नहीं हो। का बात है? तो कहे का? कैसे महाराज? का बात है? बाग बिना माली के। हाँ। बाग बिना माली के। ससुरार बिना साली के। होगे तोर बिहाव? नहीं होए। त तोर बाई के का होही कथंव मैं? ओह कुंवारी बइठे हे। जय हो। हैं? बाग बिना माली के, हाँ। ससुरार बिना साली के। अउ सब तो भेजवावत हंव चउर ल। जय हो। 1 रुपया किलो में बंटवात हंव तेन फोकट। जय हो। त कथे का? का? हे परमात्मा, ए अइसे युद्ध चलत हे जइसे आने वाले परलय आजा ना हो जाए। हाँ। तो कथे जब परलय हो जाही, तब हार अउ जीत काखर होही, ये तो समझ नहीं आही। वाह। तो तीसरा देवता कथे, तुमन सब फल ह पागल हो भैया। हाँ। अरे जहाँ धर्म है वहाँ कृष्ण, हाँ। अउ जहाँ कृष्ण है वहाँ विजय होने में संदेह नहीं। भोला ला पूछे पार्वती, वो शंकर ला पूछे पार्वती। ते कोन कोती? ध्यान देबे सीपत कोती। हाँ। Ladies and gents, ladies and gents. Gents. त एमन अलग-अलग क्यों बैठा है, अइसे कह। जय हो। शंकर भगवान कथे, गांजा मैं पियत हंव, नशा तोला चढ़त हे बही। लेडीज अउ जेंट्स म तैं नइ पाबे सोर। हाँ। पार्वती कथे, भोला, का बतावंव तोला? एक बात बतावा मोला। जय हो। तुंहर तो दुनिया म कथे कि नारी ला पुरुष ले कम झन समझे कर। हाँ। अई, पुरुष ले? त कथे, हाँ, नारी मन घला पुरुष ले कोई कम नइ रहे। हाँ। त कथे, हाँ, एखरे बर दुनिया बिगड़त हे। कैसे? नारी को नारी रहने दो और पुरुष को पुरुष रहने दो। तभी दुनिया का कल्याण है, अन्यथा सर्वनाश है। जय हो। त कैसे? कैसे? ये संसार में अत्याचार होथे त काबर होथे? काबर? तुम गोड़ के ला मुड़ म पहिनत हा त नहीं? जय हो। आगे कथा म बताहूं का होही तेला। अतका कर महफिल म नारी अउ पुरुष तोला समझ नहीं आथे त कथे नहीं आथे। काबर? काबर? नारी नारी मत कहो, मत कहो। नारी नर की शान। हाँ। अउ नारी से नर होत है ध्रुव प्रहलाद समान। दाई ददा हो, मैं आप मन मेर एखर बर आए हंव। शरद भैया मोला बुलवाए हे एखर बर हाँ। कि इहाँ ज्ञान के माला के प्रचार करना हे। हाँ। हमर मेलाराम साहू भैया के भी कहना हे। हाँ, अउ राजेश्वरी भाभी भी हे। ओखर तो नामे हे राजेश्वरी महाराज। हाँ। अउ कहाँ कहाँ के राज करही तेला वही जाने। हाँ। तो दीदी बहिनी मन ला मैं निवेदन करथंव कि नारी नारी मत कहो, मत कहो। नारी नर की शान, अउ नारी से नर होत हैं ध्रुव प्रहलाद। तो पार्वती कथे, भोला, का बताऊं तोला? भगवान कसम, एक बात बतावा मोला। का बात हे? कि ये नारी मन के मतलब का होथे? का होथे? तो कथे, मर्यादा के नाम नारी। हाँ। मर्यादा के नाम नारी। तो बहिनी हो, ये मर्यादा ला मत भुलावा। जब तुही मन जींस पैंट पहिन ले हा, तुही मन टी शर्ट पहिन ले हा, तुही मन जूता ला पहिरिहा, त छोकरा पीला मन लुगरा थोरी पहिन। जय हो। तो यही लाज रखिहा बहिनी हो कि ये संसार में नारी के सम्मान होथे। जय हो। या देवी सर्वभूतेषु वह लज्जा रूपेण संस्थिता। संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। एह नारी मन ला कहत हे, या देवी सर्वभूतेषु लज्जा रूपेण संस्थिता। मर्यादा के नाम नारी हे, लाज रूपिणी नारी हे। अगर नारीच मन लाज ला हमन छोड़ देबो, तो संसार में होही का? जय हो। जो नहीं होना चाहिए, वो होवत। आज महाभारत होइस काबर हे? पार्वती कथे, प्रभु, का बात हे? तुमन तो कहे हा कि जब जब नारी पर अत्याचार होथे, तब तब भगवान अवतार लेथे। जय हो। तो भगवान है तो है कहाँ? अच्छा। तो कथे, देख, कौरव अउ पांडव दल के बीच में लड़ाई होथे। ओ देहे। जय हो। हरि दर्शन कब होएगा भोलानाथ? ये एक तरफ यो पांचों भाई पांडव हे भोला। एक तरफ यो कौरव दल के सेना हो भोला। रामा। ये तरफ तो कर्ण अर्जुन के माते लड़ाई हे, अउ दूसरी ओर भीमसेन हाथ में गदा लेके मचलत भीमसेन आगे चल भैया। मचलत भीमसेन आगे बढ़े भैया। वो तो भीमा सेना हवय गाय। गए। हाँ। भीमसेन मने मन में सोचय, मैं तो सोचत रहेंव मोला देख के कौरव मन सामने आही। हाँ। त ये सैना सैना दिखथे, कौरव गए तो गए कहाँ? हाँ। अउ जब तक उपद्रव मैं नहीं करिहंव, हाँ। तब तक भीमसेन के कहना हे कि कौरव मन सामने नहीं आए। जय हो। कौरव के रथ पांडव डहर जात देखय, हाँ। तब केदारी गदाधारी भीम से रथ के पहिया म गदा ला घुसाय। हाँ। तो रथ अउ घोड़ा दोनों हड़बड़ा गे। हाँ। तब के गदाधारी भीमसेन ताकत धर अपन बल ला बढ़ावय का। धरा रा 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 रा। भीमसेन जब हाथ के रथ के गदा ला जब रथ के ऊपर फेंकय, हाँ। तो रथ धरे रहे तेनो चूरा चूर, हाँ। अउ नीचे म दब गे रहे तेनो चूरा चूर। तेनो चूरा चूर। हाँ भाई। भीमसेन के हाथ में आठ घोड़ा अउ दो लड़ने वाला सारथी। वाह भाई वाह। का? का? मर गे, मर गे, मर गे, मर गे, कहन लागे भाई। मर गे, मर गे, मर गे, मर गे, कहन लागे भैया। ए, दोनों दल में मर गे कहिके कहन लागे ये भाई। सेना कहे, "बचाओ, बचाओ, बचाओ।" बिचारा नीचे में दबे रहे, तेनो मन कथे, "हमला बचाओ, बचाओ।" भीमसेन कथे, "बचाने वाला कम से कम सामने म तो बुला।" जय हो। देख दसा भीमसेन। हाँ। लड़े के तैयारी। ओती दुशासन मन में सोचय, हाँ। सेना सेना में खलबली मचे हे, हो सकथे पांडव मन बाहर से पहलवान बुलाए होही। वाह भाई वाह। ये सोच के जब दुशासन आगे बढ़े, हाँ। अउ वही मेर जाके हपचा के तेन समय भीमसेन खड़े रहे। वाह भाई वाह। का बतावंव भाई, वही समय वही। भीमसेन, हाँ? मारे के तैयारी जब करे, हाँ। तो दुशासन कहे, "बाप रे बाप।" अच्छा। मैं तो सोचत रहेंव पांडव मन बाहर से पहलवान बुलाए होही। हाँ। ये तो भीमसेन हे। अच्छा। सेना मन ला मार के पटके हे। हाँ। अउ जब तक मैं बोलहूँ नहीं, तब तक सेना ला छोड़ने वाला नहीं। हाँ जी। पीछे तरफ से दुशासन। अच्छा। भीमसेन। हाँ। अरे मारे चिल्ला के या बोलेगा, कहना मानो हमार। अरे भीमसेन। हाँ। सेना के साथ में कोई फायदा नहीं। अच्छा। तुझे लड़ना है तो मेरे साथ लड़िए। वाह भाई वाह। तब केदारी कन्हैया। हाँ। ये कन्हैया हरे। पलट। वाह भाई। आज 17वाँ दिन के लड़ाई म तोर मोर मुलाकात हो हे। हाँ। तो ये सेना मन ल मार के मैं का करूँ? हाँ। धक्का मार के कहे, "जाओ, काय बोकर बोकर मुँह देखत?" वाह भाई वाह। हैं? हाँ जी। अरे मोर संग तो लड़ने वाला मोर सामने में आगे हे। हाँ। बोल दुशासन, कइसे लड़ाई लड़बे? अच्छा। दुशासन कहे, "बाप रे बाप, गदा युद्ध कहत हंव, त गुरु द्रोणा में सीखे तो सीखे, भैया बलराम में जाके अलग जाके।" वाह भाई वाह। तो गदा युद्ध में तो बिल्कुल भीम के सामने जीरो। वाह। तो गदा युद्ध नहीं भैया, हाँ। लड़ना है तो मल्ल युद्ध हो जाए। वाह भाई वाह। भीमसेन अपन गदा ला चुपचाप, दुशासन घला अपन गदा ला, वो तो जंघा ला मिलावत हवय, वो तो भुजा ला मिलावत। दुशासन अउ भीम के लड़ाई अइसे जमे रहे, हाँ। जइसे ईंटा अउ सीमेंट के पकड़ रथे। वाह भाई वाह। अइसे ढंग के तेल लगा हे, का तेल लगा हे? सरसों तेल। नहीं, माटी तेल लगा हे। जय हो। लड़इया मन सरसों तेल नहीं लगाही, त का तेल लगाही? हाँ। अउ वो चकचिक चकचिक म फिसलय तो कहिबे, तब के धक्के मारे। वो तो पटकी के पटका। मार छाती म छलांग मार के चढ़ तो गए। हाँ। कहे वो नीच दुशासन, अरे। याद कर ले, हाँ। जो तोर ये सभा में तोर प्राण की रक्षा करे। हाँ जी। दुशासन कहे, बचाओ! हाँ। बचाओ, बचाओ, बचाओ। तो वहां कौन बचाने वाला है? हाँ जी। तब पे खिसिया गए। तब भीमसेन कहे, अरे वो नीच दुशासन, हाँ जी। याद कर ले, जो तोर प्राण की रक्षा करे। हाँ। कोई है कौरव या पांडव दल में, हाँ जी। जो दुशासन की प्राण की रक्षा करे? हाँ। अर्जुन कहे ले, कौरव ला कहे त कहे पांडव दल ला चिल्लावत। हाँ जी। तो का मैं चूड़ी पहिने हंव जी? हाँ। कृष्ण भगवान ला कहे, हे गिरधारी, हे बनवारी, हाँ। एक झन दुशासन ला का पछाड़े हे? भीमसेन अपन आप ला शेर समझे। वाह भाई वाह। तो लेके चल तो मोर रथ ला। हाँ। कृष्ण भगवान कहे, अर्जुन, तोला भीमसेन के ताकत के अंदाजा नहीं है तो मैं बताऊं? हाँ। तो अर्जुन कहे, कैसे? का बात है? अई एला नइ जानव दादा मोर, काला नहीं जाना जी? एला, हे अर्जुन, हे पार्थ, ये संसार माया है, धूप तो कभी छाया है। जय हो। ये संसार को देखो पार्थ, अपने माया के चक्कर में मुझे समझते नहीं है। जय हो। जहाँ सुख सुविधा और सब सरल होता है, वही मनुष्यों का डेरा होता है। जय हो। हे पार्थ, ये संसार माया है, दो दिन की जिंदगानी है। इस ज्ञान की गंगा में डुबकी लगा लो पार्थ। समझो, जब मुझको लोग जानते हैं तभी मानते हैं, जय हो। जो मुझे नहीं जानते वो नहीं मानते। जय हो। अई एला हम नइ जानन गा जम्मो रथिया के झगड़ा। एला नइ जाने गा जम्मो रथिया के झगड़ा। बोल वृंदावन बिहारी लाल की। कृष्ण भगवान कहे, का? एला नइ जानस अर्जुन। का बात है? मैं तोर मेर जो प्रश्न पूछत हंव, भगवान कसम, वही ल बताबे तो ठीक नहीं हो। का बात है? तो कहे का? कैसे महाराज? का बात है? बाग बिना माली के, हाँ। बाग बिना माली के, ससुरार बिना साली के। होगे तोर बिहाव? नहीं होए। त तोर बाई के का होही कथंव मैं? ओह कुंवारी बइठे हे। जय हो। हैं? बाग बिना माली के, हाँ। ससुरार बिना साली के। अउ सभा बिच ताली के कोई मजा नहीं आए। जय हो। तो जेन बजाही ताली ओखर भाग्य नहीं होवय खाली। हाँ। नहीं समझत हस छत्तीसगढ़ी। जेन बजाही ताली ओखर भाग्य नहीं होवय खाली। अउ भगवान कसम जेन नहीं बजाही ताली ओखर खीसा होही। जय हो। जा रे बैंक म चोरी हो जाए तुंहर मन के। त ताली के कंजूसई झन करिहा। मैं केहेंव ना 1 घंटा म रफा दफा कर दूं, इही में ले कथा ला मैं हम, येला नइ जानय गजा मोर रतिया के झगड़ा। कृष्ण भगवान कहे, अर्जुन, का बात हे? सतयुग म एक ठन लइका हो रहिस। कइसे लइका? सतयुग म कथे, हाँ, सतयुग म एक ठन लइका हो रहिस हे। हाँ। ओहू लइका बिन ददा के लइका हे ददा। कृष्ण भगवान कथे, सतयुग म? तो कथे, हाँ, बिन ददा के लइका। हाँ जी। तो कथे, कइसे? तो बिन ददा के लइका कोन हे? कोन हे? जेन बताही तेला इनाम दिए जाही। नोनी पीला मन ला कथों मैं। कोन कोन भागवत सुनथे, हाथ उठा। ईमान लेके ओ नइ सुनय का ए मन ओ। मैं तो शुरू जानथंव, सुते ला तो आथा, पंखा के सब सुविधा हे इहाँ, कूलर मन के। हैं? कई झन मन को कुर्सी म लमाए लमाए हे, मच्छर मन घुसर के निकल जात हे। हाँ, अउ ये तो सुरसा के पिक्चर इखरे मन के देख। तो सतयुग म काखर लइका हे? काखर? बिन ददा के। अई ओ नोनी उठी त मैं कथंव बताही कहूँ कहत। जगह बदलत हे ओ, हाँ, ओ कूलर के हवा नइ आथे ना ओ मेर। हाँ, एती के छोकरा पीला मन I know कहत हे ले। ठीक कहत हे। तो बता दो कि सतयुग में कोन लइका हे? जोर से ताली बजाहा तभे बजाहा। ए मन अकबकाए मोला देखत रथे मुंह ल उफार के। हेलो। को जन दई काय कही ना काय कहत हे। त कोन लइका हे सतयुग म नइ जानव? कोन लइका हे? घर घर म हवय गणेश देवता निहुरा के मैं भैया। ए, घर घर म हवय गणेश देवता निहुरा के मैं भैया। मैं पैया लगांव ये दे, मैं पैया लगांव। मैं पैया लगांव दादा। मैं पैया लगांव ये दे, मैं पैया लगांव। घर घर मा हवय गणेश देवता निहुरा के। बोल गणेश भगवान की। त सतयुग में गणेश भगवान के जब जन्म होइन, त पार्वती ह कहिन कि रतो आज असनांदे जांव। हाँ। अउ असनांदे जाहूं, त ये गुफा डहर जाहूं। अच्छा। अंदर के तरी के भीतरी। वाह भाई वाह। तो कोई तो बॉडीगार्ड रहना जरूरी है। हाँ। हैं? जइसे देवी मन नहाथे त लंगुरवा अउ भैरो रखवार करथे। हाँ। आज भी रतनपुर के नियम हे, जब देवी के जेवारा ठंडा होही तो भैरो अउ गिरजा बन में हनुमान जी ला नरियर देहे बिना नइ हो। जय हो। काबर? नारी के रक्षा वही मन करथे। जय हो। तो पार्वती सोचिन कि नंदी महाराज ला बुलाए जाए। नंदी महाराज ला बुला के ले आनिन। हाँ। नंदी महाराज ला कथे, दुआरी म बइठे बइठे टुकुर टुकुर झांकत रहिबे। हाँ। कोनो ला आन जान झन देबे। हाँ जी। अउ बिचारी अंदर म चल दिस। हाँ। अउ एती शंकर भगवान टेंशन के मारे खोजत हे बइहाय। हाँ। अउ खोजत खोजत नंदी महाराज ला पूछे, "ए नंदी महाराज, हाँ। पार्वती है कहाँ?" "अंदर है।" जय हो। तो कथे, "अच्छा, तो का करत हे? तो कथे स्नान दे गे हे। अउ पार्वती जइसे नहात रहे पानी में, शंकर भगवान के परछाई पहुंच गे। बोल दे शंकर भगवान की जय। तब पार्वती गुस्सा के मारे बइला में जाके कथे, ए नंदी महाराज, तोला मैं चौकीदारी बर रखे रहेंव। हाँ। अउ महादेव ला अंदर में आन दिए। जाओ, आज के बाद तैं मोर मंदिर म झन रहिबे। जय हो। बोल दे शंकर भगवान की जय। अब गुस्सा के मारे पार्वती अमावस्या के रात में जो मइल के सिसका ल छोड़ाई तो कहि दे। जय हो। धरा रा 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 रा। मइल ल छोड़ाते हुए एक पुतला के निर्माण करत हे। ओ लइका ला पुतला बना दीन। हाँ। अउ ओ लइका के पुतला के म जीव पार दीन। जय हो। ए पेट वाले ह तो भई गे, ओ महिया पेट कस करहूं तहे मोर ह बने। जय हो। त ओ पुतला म जीव पार दीन। हाँ। अउ ओ पुतला कथे, जो आज्ञा मातेश्वरी। जय हो। मैं कौन हूँ? पार्वती कथे, तैं मोर बेटा अस बेटा। जय हो। त नाम क्या है? तो कथे, बेटा, मैं गौरी हूँ और गौरी अपने गणना से तुमको उत्पत्ति की है। आज के बाद तुम्हारा गणपति नाम होगा। जय हो। बोल दे गणपति महाराज की। क्योंकि गौरी के गणना से गणपति हुआ है। जय हो। त कथे, क्या आज्ञा है? तो एक ही आज्ञा है, जो संतान अपनी माँ की सेवा करता है, हाँ। वो संसार में ऊंचा पद कहलाता है। जय हो। वही बैकुंठ से ऊंचा गौलोक धाम जाता है। जय हो। अउ जेन माँ बाप के सेवा नहीं करे बेटा, चाहे कतको यज्ञ, पूजा पाठ, अश्वमेध करवा ले, वो नरक के ही अधिकारी होथे। जय हो। क्योंकि जो माँ बाप का इज्जत नहीं करता, जो माँ बाप की सेवा नहीं करता, जेन माँ बाप ला जबान लड़ाथे, आंख देखाथे, वृद्धाश्रम में भेजाथे, ओला भीख मंगवाथे, ओखर आत्मा ला कलवाथे, वो हमेशा नरक के भागीदार होथे। जय हो। अरे का होथे, नानकन मा हमन जिद्दी करत रहेन, हमन नादानी मा का का नहीं करे हन, वो कितना सहे हे, अउ हमन माँ बाप ला समझन नहीं, जीवन धिक्कार हे। जय हो। पार्वती अइसे ज्ञान देते हुए गणपति महाराज ला कथे, बेटा, क्या बात है? ये मेरी आज्ञा है कि जाओ, यहाँ दुआरी में बइठे रहिबे। हाँ। अउ कोनो ला आन जान झन देबे। जय हो। दानव मानव पशु पक्षी देवी देवता कुछ भी हो, हाँ। हवा पानी सब रोक दो। वाह भाई वाह। गणपति महाराज कथे, हवा पानी रोकही वो? हाँ। तो कथे, हाँ, हवा पानी बंद कर दो। जय हो। ओ my God, हवा पानी बंद होही त जीना मरना हराम। जय हो। अब बिचारी अंदर चल तो दिस। हाँ। अउ कथे, माँ, एक थोकन, अउ जइसे माँ ले कहूँ लड़ाई हो गेन ता, तो मूसल ला धरा दिस, ओ कपड़ा कूटे ला। जय हो। धराइस कथे, इम ठठाबे अच्छा कथे। जय हो। अब कहूँ मोला भूख लगिस ता, बिचारी हा मोदक बनाए रहे, इला खात रहे बेटा। जय हो। मोदक नहीं कम पात हा, मोमोज कस। जय हो। चिरई अंडा, आई, ओइसने धरा दे। अब कथे, अम्मा, कहूँ मान ले जाए, कहूँ मैं लइका जात अस किटिया गे ता, त मुसवा दे दिन खेलत रहिबे कहिके। जय हो। अब मुसवा एती ले ओती कूदय, बिचारा अपनो कूदत रहे। अब बिचारी पार्वती अंदर गइन तो, अउ लइका बइठ गे मुसवा ला धर के। जय हो। ओतके जुवर अचानक भट ले डेग डरिस काला। आगे भोला गा ये दे आगे गा। आगे भोला गा वो दे आगे गा। कैलाशपति हाथ में त्रिशूल अउ डमरू धर के अलख निरंजन। लइका देख के अकबका गे, दादा। ए सरधंग कोने आवत हे? अच्छा। आगे भोला गा ये दे आगे गा। वो दे डमरू के बजैया, आगे भोला गा। गणपति महाराज कथे, "ओ बाबा, इधर कहाँ आ रहे हो?" शंकर भगवान कथे, "लो, मोरे घर ए, मोला कैलाशपति कथे। मैं इहाँ के कैलाश के पति हूँ। आ ये मोर पटरी ल बिगाड़त हे रे, बीच रोड म चक्का जाम खड़े हे शूटिंग वाले कथे।" जय हो। तो कथे, "कैसे? कैसे?" हाँ। तो कथे, "तैं कोन अस तेला बता।" तो कथे, "तैं पहिली बता।" हाँ। What is your name? What is your name? तो कथे, "हाँ, माय गौरी पुत्र गणेश।" गौरी हा मोर दाई ए। हाँ। पार्वती हा मोर दाई ए। हाँ। शंकर भगवान कथे, "पार्वती हा तो मोर बाई।" जय हो। का? तो कथे, "हाँ, पार्वती जब तोर दाई ए, त पार्वती हा मोर बाई ए।" जय हो। ये आंय बांय मत गोठियाव कहा। जय हो। मेरे दाई के बारे में मत बोलना। हाँ। अरे मैं तुम्हारा बाप हूँ रे रिश्ता में। त कथे, "ए, वो इसना इसना बाप रेंगो," कहत। जय हो। कोनो भी बाप बन जाओगे यार, हमर दाई बताए नहीं कुछ ना। शंकर भगवान गुस्सा के मारे कहे, "हटाओ इसको," कहा। जय हो। अउ टेंशन के मारे फेर कैलाश चल दी। हाँ। भोले बाबा का दरबार कैलाश है, भोले बाबा का दरबार कैलाश है, जो भी मांगो सो देने को तैयार है, जो भी मांगो सो देने। भोले बाबा का दरबार कैलाश है, भोले बाबा का दरबार कैलाश है, जो भी मांगो सो देने को तैयार है, जो भी मांगो सो देने को। बंद करो, आज कुछ नहीं मिलने वाला। हाँ? टेंशन में हूँ आज, कहत हे। अच्छा। बइला महाराज कथे, "क्या टेंशन में हो? जरा वो टेंशन को तो बताओ।" जय हो। "आ का टेंशन को बताऊंगा, रात दिन चढ़ा हूँ तुम्हारे ऊपर, नहीं जानते," कहा। हाँ। "जाओ उस बालक को समझाओ, वो लइका ला, ओदे रोड में खड़े हे तेला," कहा। हाँ। लइका ला देखिस बइला हा, "अम्मा, जय हो। अम्मा।" जय हो। लइका कथे, "काय अपन अम्मा ला खोजत आवत हे हरे?" हाँ। "अम्मा।" कथे, "आ, आ, एक तोर ददा आ रिसे, फेर अम्मा, अम्मा कहत।" जय हो। सड़वा बइला पहुंचिस तो महाराज, धरा रा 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 रा। अम्मा। अम्मा। बइला के पूछी ल धर के जो घुमाइस तो महाराज महादेव के गोड़े फेंक। ओ अम्मा, अम्मा कहत रहे, पापा मेर पहुंच गे। जय हो। कहत हे, "अम्मा।" शंकर भगवान कथे, "तोर पापा या बेटा, अम्मा कहाँ नरियाथस? तोला अम्मा ला भिड़ा रहे हंव खोजे ला, त पापा मेर आ गे।" ओ my God, का करिहा? हाँ। इसने एक लड़ाई चे कहत हे। हेलो। आय? हाँ जी, यह आयोजन आप फेसबुक पेज में कृति कला साहित्य परिसर में देख सकते हैं। आप लाइव देखिए, सब्सक्राइब कीजिए, बेल आइकन जरूर दबाइए। कृति कला साहित्य परिषद फेसबुक पेज में देखिए। काय सब्सक्राइब करा कथे का ओ? ये शरद भैया के जी, कृति कला साहित्य परिषद। स्प्राइट दबा कथे का? दबा दे बटन ला कहत हे त नहीं हो। त शंकर भगवान के गुस्सा ला देख के लाइव देखिए यूट्यूब में। त मोला तो देखाथे यूट्यूब मा लाइव प्रसारण। त एती इंद्र आगे, एक ठन हाथी मा 12 ठी सूंड़। हाँ। ए खसको उधर कहत हे। जय हो। ओती ले आगे कौन? कौन? ब्रह्मा जी आगे। हाँ। ब्रह्मा जी ला कथे, गणपति महाराज कथे, "ए बाबा, सियान आदमी हो गे हस।" हाँ जी। अउ तोर उमर टर गे, पर गे, लर गे। हाँ। अब जा, दाढ़ी मेछा पाक गे, बइठ रे। वाह भाई वाह। कौन हो? त कथे, "बेटा, मैं सृष्टि रचात हंव।" त तोर सृष्टि ल एती झन रचा, ओ डहर जा। जय हो। लड़के हैं, लड़कपन करते हैं। सियान आदमी जेखर संग म रहे सियान, तेन धरे सबके ध्यान। ओ जा ब्रह्मलोक म कह। हाँ। बिचारा कमंडल धर के रेंग दे। हाँ। अब ओती ले आवत हे कौन? कौन? हाथ में करताल लेके, लक्ष्मी नारायण नारायण हरि हरि। नारायण नारायण। ब्रह्मा जी कहत हे, बेटा लहुट लहुट, पीछू गोड़ लहुट कहत हे। हाँ। कैसे पिताश्री? अरे पिताश्री झन करे, ओती लड़ाई होत हे। जय हो। तो किधर? ओ कैलाश डहर। जय हो। तो कथे कैलाशपति डहर, तो कथे हाँ। विष्णु भगवान ला बता दिस, नारद का मतलब होता है नारा लगाना। जय हो। नारा लगाना। अब वो नारायण ला जाके बता दिस, नारद जी झकना के उठ गे। जय हो। नारायण कथे, "ए गरुड़, एती आ यार, का बोकर बोकर देखत हस? हाँ। आज कैलाश जाबो, कोन लइका उपद्रव करत हे ता।" अउ गरुड़ जी अपन पंख ला फैलाइस तो कहिबे। हाँ। वो तो धीरे धीरे वहाँ उड़न वो तो धीरे धीरे वहाँ उड़न लागे। जहाँ सबे कैलाश मा बैठे गा। विष्णु भगवान कथे, "ए बालक, तीन हट को हटाओ, बाल हट, नारी हट और राज हट। सीधा ही से हट जाओ यहाँ से, नहीं तो यही गदा मा सुधरी जबे।" हाँ? गणपति महाराज कथे, "ओ चक्रधारी, छोटा बच्चा जान के मुझको ना चमकाना रे। छोटा बच्चा जान के मुझको ना भड़काना रे।" भइगे। एमन तो बॉम्बे ले आए हे। ओइसनेच वाला ए, ढिन ढिन तना नाना वाला। त गणेश भगवान ला जब गदा मा, जब शुरू करे महाराज, वो विष्णु भगवान के गदा लूट के विष्णु जय। विष्णु कथे, "हाँ।" जय। कथे, "जाय, वही बैकुंठ डहर जाय।" वाह भाई वाह। जब विष्णु भगवान ला गदा पड़े महाराज, हाँ। शंकर भगवान के हृदय दहल गे। अरे ए मूर्ख बालक, हाँ जी। तुझे ज्ञात नहीं, हाँ? मैं देव में देव महादेव हूँ। वाह भाई वाह। त्रिशूल उठाए महाराज, हाँ? शास्त्र में वर्णन हे कि जैसे त्रिशूल ला पकड़े तो सही डमरू बाजे लगिन। जय हो। डम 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 डम। जय हो। जब डमरू के आवाज सुनिस, पार्वती के आंखें फड़कन लगिस। हाँ। पार्वती समझ गे कैलाश में डमरू बजत हे, यानी अनर्थ होने वाला हे। वाह भाई वाह। त्रिशूल ला जैसे धरे, हाँ। पार्वती वैसने अपन कपड़ा ला धरे। वाह भाई वाह। त्रिशूल ला जैसे छोड़िस महाराज, वैसने पार्वती अपन पानी ला छोड़ दिन। जय हो। अउ जैसे त्रिशूल वो लइका के तीर म जावय, हाँ। वैसने पार्वती दरवाजा के तीर म आवय। हाँ। जैसे जैसे वो त्रिशूल लइका के गला डहर ला छुए बर करे, हाँ। वैसने पार्वती कपाट ला छुए बर करे। वाह। अउ जैसे वो त्रिशूल लइका के गला ला धर काटिन महाराज, हाँ। भड़ांग ले दरवाजा ला खोल। वाह भाई। बोल दे गौरी पुत्र गणेश भगवान की जय। हाय मेरे पुत्र हाय। मेरे पुत्र को किसने मारा? हाय परमात्मा, मेरे संतान, मेरे लाल को किसने मार दिया? मैं माँ हूँ और माँ ही जानती है कि लाल का मतलब होता है क्या। अपने खून से सिरजा सिरजा के अपने पुत्र की मैं शरीर को बनाई हूँ। आज इस पुत्र को लाड़ प्यार करके मैं बढ़ा के यहाँ इस आंगन में खेलने के लिए छोड़ दी। मेरे पुत्र की हत्या किसने की? नारद जी कथे, हो गे, हमर काम नहीं बाँचय। पार्वती कहती है, हे देवताओं, आप तो देव के देव महादेव के संग है, मेरी संतान की हत्या किसने की? देव का मतलब होता है दया करना, मेरी संतान की रक्षा क्यों नहीं किए, क्यों नहीं किए, क्यों नहीं किए? किसने मारा? कौन है? कौन है? कौन है? कौन है? ब्रह्मा जी सिर झुकाए, भगवान विष्णु सिर झुकाए। कौन बताए कि कौन, किसको, किसने मारा? पार्वती कहती हैं, सुन लो, आज देव सभा सुन लो, शायद तुम्हें ज्ञात नहीं, निस्वार्थ प्रेम करने वाली केवल माँ होती है। जय हो। और माँ से बड़ा कोई प्रेम निस्वार्थ नहीं कर सकता। जय हो। और इस माँ की श्राप से बचने का उपाय भी कोई नहीं है। सामने आओ, सामने, जिसने भी इस अपराध, जघन्य अपराध, बाल हत्या का अपराध किया है। महादेव कथे, मैं जांव ददा, नी तो नी बांचे, कहत हे मोर। जय हो। पार्वती को समझाते हुए महादेव कहते हैं, गौरी, मैं हा धसाय हंव। जय हो। नारद जी कथे, हाँ, हाफ मर्डर नहीं, फुल मर्डर ही करे हे। एती झन लाहा तुंहर ला, क्रोध ला। तब जाके पार्वती कहती है, महादेव, आप तो दया के सागर हैं। नारद जी कहथे, सुनबे त इहाँ रस्ता के देवता सस्ता अस। जय हो। अउ सस्ता के देवता रस्ता म बइठे रथस। एक लोटा पानी तो दे त हमन वांछित फल पा। जय हो। महादेव को पार्वती कहती है, क्या? मेरे पुत्र को जिंदा करो। जय हो। कहथे, नहीं, I no go। जय हो। What nonsense, my foot का। कैसे? तो कथे, हाँ, इतना सुंदर पुत्र तो बनाए, मगर पुत्र के लायक नहीं। गौरी, तुम पुत्र का मतलब समझती हो? पुत्र का मतलब होता है पितरों को तारने वाला, जय हो। पिता का सहारा बनने वाला, पवित्र कहलाने वाला। ये पुत्र के लायक नहीं है, इसलिए उसके सिर को मैंने अलग कर दिया है। जय हो। आने मुड़ी जोड़, ओखर मुड़ी ह ठीक नहीं है, मोर माथा ला इसने खराब कर दे। पार्वती कथे, ओला जिंदा करा, नहीं तो फेर जिंदा नहीं छोड़हूं तुंहर संसार। जय हो। तुम तो कालों के काल हो और मैं महाकाली हूँ। जय हो। काली काली महाकाली, काली काली महाकाली कपालिनी, दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते। शंकर भगवान कथे, सुन ना, ये बात बता, ये लड़ाई के जड़ तैं अस। जय हो। ये लड़ाई के जड़ तैं अस। कैसे? वो अंदर के तरी के भीतरी म काय करत रहे, तेला बता। हाँ। एकरे बर तो ये कांड ह होय हे, मर्डर कांड ह। ते बताव अंदर, भाई तैं मोर पत्नी अस, जब मही नहीं आहूं, पत्नी के दर्द ल मही नहीं जानहूं, तो कोन जानही? हाँ। कथे बतांव, तो कथे हाँ, अउ नहीं बताहूं त लइका जिंदा नहीं करों। जय हो। तो उस गुफा के अंदर मैं क्या कर रही थी, बताऊं? क्या? तो बोल, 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 काय बोलत हस? तो कथे, मैं टोनही सीख रही थी। वइसने सीखबे अंदर म जाके? तो कथे, हाँ, वो अंदरे म सीखत रहेंव, अउ तोला झन जानही कहिके ये सब चरित्र ला करेंव, अउ बीच म आके तैं विघ्न बाधा कर दिए। महादेव कहिस, अच्छा बनिस रे, एखरे बर टोनही मन मारे जानथे, जियाए नी जाने कहिस। बीच म भंग कर दिए तो बनिस गे कहत हे, ना तो दादा, नौ दुर्गा तैं हा, तैं हा, तैं हा कहाए ओ गौरी, नौ दुर्गा तैं हा कहाए। ये मैया नौ दुर्गा तैं हा, तैं हा, तैं हा कहाए ओ। पास नहीं, इसलिए उस मंत्र को सिद्ध करने के लिए मैं गुफा के अंदर घुसी थी। हाँ जी। अउ तैं करबे त चमत्कार, अउ हमन करेन त अत्याचार। हाँ जी। अउ तोला बैगा कहथे, हमन ला टोनही कहथे। हाँ। हैं? त ये गलत हे न महाराज। त कथे, पार्वती, ध्यान देवा मोर कोती। लइका जन्माए अउ ददा ह गम नइ पाए, एह इंसल्ट नो हे, अपमान नो हे। हाँ। मेरा क्रेडिट खराब नहीं कर दिए। पार्वती कथे, अतका बड़े देवता आंव कथस, अपने लइका ला चिन्हे नइ पाए, हैं? लइका मोर ए त तोर नो हे। हाँ। शंकर भगवान कथे का? का? अ येला नइ जानन गजा मोर रथिया के झगड़ा ला नइ जानन। येला नइ जानन। बोल शंकर भगवान की। आप मन शिव पुराण के कथा सुने हव, अच्छा लगत होही ताली बजाहा, अउ नहीं तो चुपचाप पतली गली से निकल जाओ। कहे अर्जुन, क्या बात है? मैंने सतयुग का बात तुझे बताया। हाँ। और एक झन लइका के नाव बताया। कौन? कौन? बोल दे गणपति महाराज की जय। ये सतयुग म बिन ददा के लइका हे। हाँ। अब बताओ। का? येला नइ जाने हो, वोला नइ जाने। काला काला नइ जाने हो, येला नइ जाने। कहे ये तो सतयुग के बात हे। हाँ। अउ त्रेता युग में बताओं। का? बिन दाई अउ ददा के लइका होगे दादा। अर्जुन कहे, माँ कसम तहूँ भला लगे हस यार कहत। हाँ। सतयुग म बिन ददा के लइका बताए, अउ त्रेता युग म बिन दाई अउ ददा के लइका होही जी। हाँ। एती के मन काखर लइका हे बिन दाई ददा के? कोन कोन भागवत सुने, हाथ उठा। अब कहाँ उठा? नहीं उठा। भागवत का मतलब होता है भावनाओं की कथा बताना। जनरल नॉलेज वाला ये कथा भागवत के। एकरे बर तो मरे हुए जीव घलाव सुनथे जनरल नॉलेज के कथा ला। हाँ। कि हमन जीवन में का का नहीं कर पाए, अब आबो त करना पड़ही कहिके सुनथे। मर्यादा कथा रामायण हर हे, अउ जनरल नॉलेज वाला बोल दे श्रीमद् भागवत पुराण की जय। राम भगवान के 12 अवतार कला के होय रिहिसे, 12 कला के, अउ कृष्ण भगवान के 16 कला हे। जय हो। है ना? तो जोरदार ताली, बोल दे श्रीमद् भागवत पुराण की। ओहू कोती के मन बजाए करा, ओ कैमरा में आही तुम्हार फोटो हा कथों मैं। कैमरा वाले हा जुलूम कर करके लेथे, बने ताली बजाथे तेखर मन के। ओ काय कथे, जुलूम काय कथे? Zoom, zoom. Zoom. ओ दे देखे, वइसने जुलूम कर करके लेथे ओमन बिचारा। जय हो। आए? तो त्रेता युग में बिन दाई ददा के लइका काखर हे? काखर हे? कोन हे? बिन दाई ददा के लइका कोन हे? कोन हे? मैं हूँ। बजाओ ताली। अउ सही बजावत हे मन हो, ओखरे डहर हो जहा का हो। हैं? त बिन दाई ददा के लइका काखर हे? कोन हे? बताओ महाराज। श्री राम जय राम जय जय राम। बोल मर्यादा पुरुषोत्तम राम की। श्री राम जय राम जय जय राम। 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 बोल मर्यादा पुरुषोत्तम भगवान की। त बहिनी, ये त्रेता युग के कथा हे। हाँ। 14 साल के बनवास राम ला जब मिलिस ना, हाँ। अयोध्या में जब वापस आइस, हाँ। रावण मेर जाके विजय प्राप्त होके, हाँ जी। पापी के संहार करके, भक्त मन ला तार के अयोध्या वापस लहुटिस। अउ जब सिंहासन में, बोल दे सीता के पति राम भगवान की जय। जब सीताराम जब बैठिस आसन में, तो यही संसार कहे लगिन का? का? एक झन कपड़ा कचइया मन कथे, "कस जी, ए निर्मल कर भइया, काय ए? एहा वही दशरथ के बेटा ए का?" त एक झन मेलाराम साहू भइया कथे, "हाँ, वो तो आय, वही तो आय।" जय हो। त कथे, "ये वही दशरथ का पुत्र है जो पत्नी के प्रेम में भगवान अवतारी मर्यादा पुरुषोत्तम राम को 14 साल के वनवास दे दिया।" जय हो। बोल दे सीतापति रामचंद्र की जय। त वही दशरथ अपन पत्नी के प्रेम के चक्कर में घोषणा कर दिस कि मेरा बेटा राजा बनेगा, अउ वो पत्नी के प्रेम के चक्कर में, वचन के चक्कर में, दशरथ कैकई के चक्कर में देखो, 14 साल का वनवास दे दिया। जय हो। अउ अपने हार्ट अटैक में मर गे। जय हो। दशरथ हार्ट अटैक में मर गे। हाँ जी। अउ फेर ओखर बेटा मर्यादा पुरुषोत्तम राम भरत ल बइठारे ल गद्दी म छोड़ के लक्ष्मण ल बइठारे, प्रजा मन कई झन उठ उठ के रेंग दिन ना। त कथे, ए आगू म बइठे रिसे ना, ते मन काबर रेंगिन जाने? काबर? भजन कीर्तन सार हे। हाँ। आ ए उठ उठ के रेंगइया मन सब बेकार। जय हो। हमन ठेका बिहनिया ले हन, रथिया नी ले हन। हमन भागवते सुनबो, महाभारत नी सुनन। अर्जुन कथे, ओमन खाए लगे हे, खावा तहाँ, गावा तहाँ, फेर आवा। जय हो। वही तो ड्यूटी हे 9 दिन के कहत। हाँ। त क्या बताऊं? तो कथे, का बताबे? मोला एक बात समझ नहीं आथे। का बात हे? सब बात तो ठीक है, परंतु जानकी, तुमको जानकारी रहना चाहिए कि संसार में हम जग कल्याण के लिए अवतार लिए हैं। हाँ। मर्यादा पुरुषोत्तम राम हैं। हाँ जी। हम जैसे करेंगे, वैसे हमारे संतान करेंगे। वाह भाई वाह। अब आजकल के नारी मन कथे, "हमर नान के लइका कतका टैलेंट हे ओ।" जय हो। मोबाइल कोचकथे, अपन पापा ला चीन डरथे। जय हो। ओला अंकल कहथे, जय हो। ओला आंटी कहथे, जय हो। तहाँ घंटी ला बजा। जय हो। तो बहिनी हो, मैं यहू बात बता दंव, जनम कुंडली महाराज नी बनाय, महतारी मन बनाथे। कैसे? 9 महीना ले जो पेट म रथे ना, तो महतारी मन 9 महीना तक ओ लइका ला सिरजाथे। जइसने खाहा, जइसने पीहा, जइसने सोचिहा, जइसने देखिहा, जइसने जाहा, जइसने देहा, जइसने लेहा, तइसने पाहा। जय हो। अब आजकल के मन कहाँ, कुकर के सीटी कई ठन परत हे, मोबाइल ल टेकाय, "हाँ मम्मी, मोर सास ओती गए हे, ले बाद म गोठियाबो।" जय हो। अउ मन कथे, "हाँ पापा।" अउ गए कुकर ह ओ डहर। जय हो। के सीटी परत हे, ओला खुद गम नहीं हे। हाँ। रात दिन अउ पति मन बिगाड़त हे पत्नी ला। कैसे? ए, कोई भारी काम मत करना, बच्चे को धक्का पहुंचेगा। जय हो। तो कहाँ धक्का, बाढ़न भर दे तो धक्का मार के निकालही ओ। जय हो। पहिली के नारी मन कैसे खेती किसानी करे कस बहिनी? हाँ। हैं? झउहा झउहा गोबर कचरा ल करन, हमर लइका बुलंद रहे। अभी के टूरा मन फोसवा दे जा। जय हो। प्रसाद ला ले आदमी तो हाथ पिराता है कथे। जय हो। अब हमर छत्तीसगढ़ के गांव के लइका देखबे, रेमट भले चुचुआत रहे मगर बोहे हे टमटम। जय हो। हमर लइका मन घाम म घूमत रथे, ठंडा म अइसने घूमत रथे, ओला जुड़ सर्दी नहीं धरे, नहीं गो। हाँ। अरे टूरा मन ला का बताओं रे, ता तो मैं बइहाए खबर रे। तब वो ददा मन कहत रथे, "तुम कुछ भी काम मत करना," तो बिचारी ओहू मन के का दोष हे, तुहरे मन के दोष हे। मोबाइल ल बइठे बइठे कोचकत हे। अब वो लइका होवत हे, त दाई अपन दाई ददा बना, ओ झन पूछा, वो मोबाइले म खेलत हे वो लइका। तो दाई ददा हो, ए भविष्य ल मत बिगाड़ो। मैं पंडवानी गाय आए जरूर हूँ, मगर कुछ कुछ कथा भी बतात हूँ। ये ज्ञान के माला ल धरो, क्योंकि हमर मंडली के नाम हे श्री माया पंडवानी। ये माया म रहि के पंडवानी के वाणी के द्वारा आप मन ला ज्ञान बताए जाथे। काबर? पंडवानी तो सब सुने हा, सब देखे हा, तीजन बाई ला कोन नइ जाने? जेन तीजन बाई ला नइ जाने, तेन दुनिया ला नइ जाने। जय हो। आज छत्तीसगढ़ बने हे, आज छत्तीसगढ़ के शान हे, मान हे, सम्मान हे, तो कारण तीजन बाई हे। जय हो। जो छत्तीसगढ़ी बोली ला लेके, अपन परंपरा ला लेके देश विदेश पहुंचे हे। जय हो। एक बार जोरदार ताली, बोल दे मोर छत्तीसगढ़ महतारी की। जय। तो दाई ददा हो, जिहाँ के खावा, तेखरे गुन ला गावा। अब हम मन के समय होवत हे, है ना? तो अच्छा लगत होही तो ताली ल बजा दे करा हो, पैसा नहीं लगत, तुहूँ अलग कथो। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। तो मर्यादा पुरुषोत्तम राम सीता जी ला कथे, जानकी, संसार के लिए करना पड़ेगा। अउ बिचारी हा चल देथे महाराज। हाँ। अउ रातों रात अयोध्या ले बाहर चल देथे। लक्ष्मण जी जाके छोड़ देथे महाराज। हाँ जी। अउ वहाँ वाल्मीकि आश्रम में छोड़थे, अउ वाल्मीकि आश्रम में छोड़थे, त बिचारी सीता जी ह गर्भवती रथे। जय हो। अउ वहाँ ले अयोध्या में गम नी रहे के लइका सीता जी के होगे। ओ लइका के नामकरण धरे जाथे वाल्मीकि जी का। का? बोल दे लव महाराज की, लव महाराज की, लव महाराज की। अब वो लइका जैसे जैसे सुंदर बाढ़थे, खेलथे, कूदथे, अब वो लइका मड़ियात रथे महाराज। अउ लइका मड़ियात रथे त सीता जी कथे, गुरुदेव, वाल्मीकि हर रामायण ला लिखत रथे। तो जानकी जी कथे, गुरुदेव, लइका ला देखिया, मैं स्नान दे जात हूँ। जय हो। स्नान दे के मतलब का होथे? बाल कथे काय मन? नहाय। जोरदार ताली दादा। जय हो। मैं तो आजो ल कथों बहिनी, तोर भांटो ला स्नान दे जहाँ जी से। हमर गांव म तरिया हे, छत्तीसगढ़ के त नहीं। हाँ जी। अउ कई ठी गांव म तरिया नहीं हे। मैं बताए थों दाई ददा हो, जेन गांव म तरिया रथे, तेन गांव पवित्र रथे। तेने गांव म देवी देवता के वास रथे, अउ जेन गांव म तरिया नहीं रहय, ते गांव म परिया घलाव नहीं रहय। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। हमर छत्तीसगढ़ के शान, खेती, डोली, खार, तालाब, तरिया, नहर हे, अउ तुमन खेते ला बेच बेच के काय बनावत हे मानो? कॉलोनी। कॉलोनी बनावत हे बहिनी हो। गाय गरुवा ला देखा त कहाँ कहाँ भेजत हे, हैं? नवरात्रि के 9 दिन के रात्रि म रतनपुर म जात जात टुरा मन कथे का, जय माता जी कहते जाओ, आने जाने वाले को चलते जाओ, तुम मत देखो अपने पाँव के छाले को। रतनपुर के देवी कथे आ, तोला खपरिहँव ढरा। जनमाय दाई ददा के गोड़ म तेल नी लगास, हैं? अउ 9 दिन बर तैं हम मछरी ल छोड़ दे हस रे, हैं? अउ 10वाँ दिन म पूजे जाबे अउ मोर नाव लेहे जाबे। हाँ। महामाया ह बोकरा लेथे। यही बोकरा लेवय मोर महामाया। रतनपुर के देवी ह बोकरा लेही। बोल दे महामाया देवी की। जय। तो रतनपुर के देवी बोकरा नी ले। हाँ। ओमन छोकरा लेथे। जय हो। नहीं तो फेर डोकरा मन ला लेथे। जय हो। काबर? काबर? जेखर संग म रहे सियान तेन धरे सबके ध्यान। हाँ। ये सियाने मन तो ध्यान नी धरे। रतनपुर के देवी बोकरा एखर बर लेथे, ओखर गाड़ी काय? शेर। नहीं, हीरो होंडा हे। जय हो, बजाओ ताली। हैं? अरे भैया, जेखर मेर गाड़ी रही, तेन हा गांव जाए से पहिली, जेखर घर के नेवता रथे, तिहां जाए से पहिली पेट्रोल टंकी जाथे। हाँ। त तो तेल भराथे। हाँ जी। अउ वो कहूँ गाड़ी वाले ल कहिहा, "ये मन पेट्रोल पीथे।" पीथे हो? नहीं पिए। पूछा ना, अपन अपन घर के ला कथों मैं। त वइसने देवी देवता ला काबर बदनाम करत हा, बोकरा लेथे कहिके? ओह बोकरा अपन बर नहीं ले दादा, वो शेर बर लेथे। जय हो। काबर? वो शेर बर जब बोकरा लिही त तो भक्त मेर खड़े होही। अउ शेर ह कहूँ भूखाए रही, हबक तो दिही तुमन ला। जय हो। ओह तुहरे सुरक्षा बरे बहिनी हो। हाँ। देवी देवता ला बदनाम मत करो। हाँ। काबर? काबर? वो लइका कथे, अम्मा, वो लइका कथे, अम्मा। लइका सबसे पहिली माँ कहे ला सीखथे। माँ अक्षर ला भगवान बांटे हे। माय अक्षर ला बांटे हे। गौ माता ला कहिस ते म ला ले ले, अउ कुकुर ला कहिस ओम के अक्षर के उ ला ले ले। त कुकुर मन कइसे भुकथे? ऊ। त कुकुर ला उ दे हे, अउ गौ माता ला म दे हे, ओही त ओम बन गे। बोलते शंकर भगवान की। ये संसार में दो ही का पूजा होता है, कुकुर के अउ गैया के। जोरदार ताली दादा। हाँ, एक बच्चा गुम हो गया है, जिनका नाम है किशन विश्वकर्मा जी। उनके पिताजी का नाम है रामेश्वर विश्वकर्मा जी, गुड़ी वाले। 8 वर्ष का बच्चा है। जो कोई भाई, बहन, माता पिता जो देखें, इस बच्चे को कथा पंडाल में लाएं। बच्चे का नाम है किशन विश्वकर्मा, जो गुम हो गया है। उनके पिताजी का नाम है रामेश्वर विश्वकर्मा जी। बच्चे का उम्र है 8 वर्ष। कृपया सभी भाइयों से निवेदन है कि ये आसपास देखें, वो बच्चे को कथा पंडाल में लाएं। कइसना कलर के पहिने, नहीं बताया ओला। कोनो लइका थोड़ी उठा के ले आबो। कइसना कलर हे लइका के पहिने तेन कुर्ता मन हा कहत। अब बोलत मुंह नहीं पता है। महाराज दौड़ा तो देखा तो कोन पाई गे काय लइका ला वो। त ओ लइका धरा कथे, त लइका कथे, "माँ मैं भी जाहूँ।" भाई के ना रे, महूँ जाहूँ। ओ तोरे कथा के नाम से ओ लइका गुम होहे। मोरे नाम लेके गंवा गे लइका। हाँ। हाँ महाराज। हाँ। लइका चोर झन आय रहे तहाँ वो, अइसने झन घूमे करा, बिल्ला लगा घूमे करा। त वो लइका के हठ के कारण वो महतारी जानकी ह लव ला धर के लेग जथे। अउ वाल्मीकि जी ला समझाय रथे कि लइका ल देखे रहे कहिके, अउ वो असनांदे चल दिस। अउ एती वाल्मीकि जी कथे, "कहाँ गे ददा?" ओला जब खोजे शुरू करथे महाराज, वाल्मीकि जी डरा जथे कि अरे बाप रे, लइका ला कहूँ शेर भालू तो नहीं खा दिस। एखरे बर जेन कुश के आसन म बइठे रथे, ओ कुश के आसन के कुश ला निकाले ल शुरू करथे महाराज। अउ ओ कुश ला अइसे बनाथे जइसे दुर्गा बनाने वाला पैरा के ढांचा बनाथे। जय हो। वइसने वो कुश के जब लइका बनाथे महाराज, अउ वो लइका कुश के बनाय रथे, तेमा जीव पार देथे। जय हो। बोल दे कुश महाराज की। अउ वो कुश ला समझा देथे, बेटा, तोर अम्मा नहाय लगे हे, जिधियाबे, काबर नहीं लेगे, काबर नहीं लेगे कहिके। अब ओतके जुआर वाल्मीकि जी वो लइका ला बनाय रथे, अउ फट ले सीता जी आ जाथे। आगे भवानी ये दे आगे गा। आगे भवानी ये दे आगे गा। लइका ला वो हा धर के। है गे। अब वाल्मीकि जी कथे, "कस ओ जानकी, हाँ। ये लइका काखर हरे?" कथे, "गुरुदेव, ये लइका ला त मैं संग म लेगे रहेंव।" हाँ। त कथे, "दादा, ये लइका ला शेर भालू खा दिन कहिके जानकी, हाँ। मैं अपन कुश ला निकाल के लइका ला मैं बना दिएंव।" हाँ। हे जगदम्बा, हे जगतारण, हे आदिशक्ति महामाया, आपके क्रोध के शिकार ना हो, इस डर के भय के कारण मैंने इस कुश को निकाल के पुत्र का निर्माण कर दिया है। अब इसको मैं समाप्त नहीं कर सकता। हे भवानी, हे जगदम्बा, इस पुत्र को स्वीकार करो, ये आप ही के नाम से बना है। माता जानकी जी ओला धारण कर लेथे। जय हो। कहे, गुरुदेव, मैं अपने पुत्र जैसे ही रखूंगी, और पुत्र जैसे ही क्या, ये संसार में जितने भी जीव हैं, वो मेरे ही तो पुत्र हैं। बोल दे कुश महाराज की। तब जाके वाल्मीकि कथे, जानकी, ये तुम्हारा पुत्र तो नहीं, न राम का पुत्र है, और आप दया के सागर हो, इसलिए इसको स्वीकार करने के लिए मैं आपको बारंबार नमन। बोल दे मर्यादा पुरुषोत्तम भगवान की। तो दाई ददा हो, बिन दाई ददा के लइका कोन रहिसे? कोन रहिसे? कुश रहिसे, जेला माता जानकी जी स्वीकार करिसे। जोरदार ताली दादा। बोल दे सीतापति रामचंद्र की। हमर छत्तीसगढ़ के कथा मन ला जाने अउ समझे करव। ताकि जेन रामायण ला हमन सुनत हन, जेन कथा ला हमन जानत हन, तेखर बारे म अपन लइका मन ला बताई तो सही, है ना? अउ हमर छत्तीसगढ़ के तो ई गोठ हे, कौआ ह कान ला लेगे त कौआ ला दौड़ावा कथे, टमड़ा झन। त दाई ददा हो, संसार में कथा म तरथे आदमी हा, जब वो कथा ला धरथे तब। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। अर्जुन कृष्ण भगवान ला कथे, प्रभु, एला हम नइ जानन गा जा मोर रथिया के झगड़ा। एला नइ जानन गा जा मोर रथिया के झगड़ा ला नइ जानन। जोरदार हाथ उठा के ताली। ये तो बिन दाई ददा के कहानी हे। हाँ। अउ एती द्वापर युग आगे। एला नइ जानन गा जा मोर रथिया के झगड़ा। रहा। कहे अर्जुन, याद रखना, इस संसार में जब जब नारी पर अत्याचार होता है, तब तब मैं अवतार लेता हूँ। हाँ जी। नारद जी कथे, देखत हस ए करिया बिलवा ला? हाँ। हैं? अहिरा जात के, अहिरा घर में पालन पोषण हो हे। नारद जी कृष्ण भगवान ला कथे, "ए बिलवा, हाँ जी। ये काय गोठियावत हस ते? कहना अउ करना बहुत अंतर हे।" हाँ जी। कृष्ण भगवान कहिथे का, काले हैं तो क्या हुआ दिलवाले। जय हो। ए रंग ला देख के झन जानबे। हाँ। तो कहे, "का, का, बोल, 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 का बोलत हस तेला?" तो कहे, "हाँ अर्जुन, जब जब नारी पर अत्याचार होता है, हाँ। तब तब मैं अवतार लेता हूँ।" वाह भाई वाह। नारद जी कथे, "अच्छा, कइसे? काबर? कोन नारी के अत्याचार होहे? पहिली तो तोर दाई देवकी ऊपर होहे।" हाँ। तोर दाई देवकी हे, तेखर ऊपर अत्याचार होइस त अवतार लिए, दूसरा अवतारी द्रौपदी रहिसे तोर। हाँ जी। तो द्रौपदी तोर बहिनी हे। अउ आज अतका कन महाभारत करत हस, त अपन बहिनी बर करत हस। काबर? काबर? तोर बहिनी के चुंदी ला झींकिस हे, हाँ। अउ सभा बीच म ओढ़नी ला खींचिस हे। जय हो। त महाभारत करे। हाँ जी। अउ तैं कथस, जब जब नारी पर अत्याचार होही, तब तब अवतार लुहूं। त अब के नारी मन खुदे अत्याचार करत हे दादा। जय हो। कइसे? कइसे? तोर बहिनी के चुंदी ला झींकिस हे, ओढ़नी ला खींचिस हे, त महाभारत करे। हाँ। अउ कहत हस का? का? जब जब नारी पर अत्याचार होता है, तब तब अवतार लेता हूँ। अब तो नारीच मन अत्याचार शुरू करत। कइसे? ओही नारी मन चुंदी ला कटवावत हे। हाँ। नहीं कटवावत हे? कटवात हे। बराबर कर दो तो यहाँ तक काट दो कैंची में, कहत हे। ले हो। आजकल के नारी चुंदी ला कटवावत हे, ओढ़नी ला फेंक के टी शर्ट पहिन के बाजार जावत हे। हाँ। आवत हे के नहीं आवत हे, तेला दाई ददा गम नहीं पावत हे दादा। अब किसके लिए अवतार लोगे कन्हैया? अब तो लाज रखो, रक्षा करो संसार की। ये नारी शक्ति है, ये नारी शक्ति है। कोन कोन नारी शक्ति, हाथ उठाओ। पुरुष मन झन उठा, नारीच मन शक्ति मन उठा। देखव कतका झन नारी मन आए हे। नारी शक्ति हाथ उठा। तुमन छोकरा पिला हो, यही दाई ददा शिक्षा दे नहीं। बहुत सुंदर। जो नारी शक्ति हे तेने हाथ उठाही। देख हमर छत्तीसगढ़ के ला, नारी शक्ति मन ही हाथ उठा, पुरुष शक्ति मन झन हाथ। कोन कोन नारी शक्ति, हाथ उठाओ, दोनों हाथ को। एमा ले कल ले कुकुर म बइठारबो माँ। काबर? काबर? अब शेर मन तो खाली नइ हे, काबर? वही शक्ति बइठे हे जेन शेर म बइठे। जय हो। महूँ एक दिन बइठे बहिनी नारी आंव कहिके। कुकुर पर? हाँ त। जय हो। हाँ ले भूंक दिस बहिनी। मैं वही दिन ले समझ गे, मैं नारी शक्ति नो हंव दादा। जय हो। काबर? काबर? ये आठ भुजा अट भुजी कहाए, अउ सिंह पर करे सवारी। सवारी। शंख चक्र अर गदा बिराजे, त्रिशूल धरे कटारी। बोल दे अष्टभुजी दुर्गा मैया की जय। त बहिनी, जइसे नारी शक्ति अउ कथा, वइसने अपन शक्ति के परिचय करे करा। एक बित्ता मांग भरे से पति हर मांग ला पूरा करथे। सुने, नारी मन के कई झन पति होथे वा? सती मन बताहा, शक्ति मन कथों। के झन पति होथे? सत्यानाश नहीं करत। कइसे? एक झन पति कर। जय हो। हमर तीन झन पति हे दादा। जय हो। बजाओ ताली। जोरदार बजाओ ताली। दू झन बाई कहत हे त फोकट थोरी कहत। हाँ। अउ तीन झन बाई झन कहिहे, वो तो मोर ले बड़े। जय हो। हर नारी के तीन झन पति होथे महाराज। कइसे? जोरदार ताली बजाहा तभे बताहां। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। जय। पति का मतलब होता है पद। पति का मतलब पद। पद है, जिससे हमको हर चीज प्राप्त हो। अब मान ले जाए मोर पति ह बगल म बइठे हे, अब कहूँ पड़ोसी ला कहत हंव, "ए जी, ए मोबाइल वाले, मोर बर लिपस्टिक ला दे," बचाही ओ ह मोला? जय हो। ए जी, कैमरा वाले, एब्रो ला दे ना, ओह बचाही मोला ओ? जय हो। अरे भइया, कुछु कहीं खंगही त अपन पति ला बताहा। जय हो। हैं? पति का मतलब होता है, उससे हम सब चीज प्राप्त कर सकते हैं, अपना सुख सुविधा, अपने जीवन की हर चीज प्राप्त कर सकते हैं। पति है, लुगरा मांगहा तो पति ह लाही, हाँ। लिपस्टिक मांगहा पड़ोसी ह लाही, बचाही? तो इसीलिए पहला पति पर्सनली पति। जय हो। पहला पति पर्सनली पति। हाँ। घर ला बनाहा त पति ह बनाही, अउ दूसरा पति कोन ए बता दंव तुंहर मन के? कोन ए? बता दंव, ताली बजाहा तब बता। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। जय। पहला पति पर्सनली पति, दूसरा म राष्ट्रपति हे दादा। जय हो। ताली ला तो बजावा हो, सुकुरदुम हो जाता हो तुमन हो। दूसरा पति राष्ट्रपति। जोर से चिल्लाहा कि मोरे भर पति, तुंहरो पति हे ओ हव। तुमन भुरमू ला का कथा, मौसी कथा, का कथा? द्रौपदी मुर्मू ला। पति तो ये राष्ट्रपति है ना, वो पद है, इसलिए उसको पति प्राप्त है, राष्ट्रपति। अरे भइया, घर ला हमर पति बनाही अउ रोड ला तुंहर पति बनाही, ओला तो राष्ट्रीय पति ह बनाही, हाँ। है ना? तो पहला पति पर्सनली पति, दूसरइया हमर राष्ट्रपति, हाँ। अउ तीसरा पति तुंहर पति के नाम बता दंव। बता देवा, तेला तुम जानिहा। नंबर ला धरे हो हता कहत हो। जय हो। हैं? तो तीसरा पति कौन? कौन? जब भरे समाज में द्रौपदी को कहा गया, "ऐ पंचाली, अरे इस सभा में एक पति, दो पति, तीन पति को कौन पूछे, पांच पांच पति बैठे हुए हैं। जय हो। वो तुम्हारी रक्षा नहीं कर पाए, वो तुम्हारे पर्सनली पति हैं।" हाँ। कोन कहत हे? दुर्योधन अउ दुशासन कहत हे द्रौपदी ला। जय हो। तोर पांच पति पर्सनली पति तुम्हारी रक्षा नहीं कर पाए। हाँ। मेरा पिता धृष्टराज, वो राष्ट्रपति, वो भी तुम्हारा रक्षा नहीं कर पा रहा है। जय हो। बोल दे धृष्टराज महाराज की जय। अंधा कानून है। जय हो। ओ बेचारा अंधरा रहिस, का जाने का होथे ना का, मरा तुमन। हैं? त तोर पर्सनली पति नहीं बचाइस, राष्ट्रपति नहीं बचाइस, बुला ले तोर तीसरा नंबर के पति ला। त तब जाके द्रौपदी दोनों हाथ जोड़ के कहे का? बोल दे जगतपति भगवान की। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति। स्वामी सबके प्राणपति। किस विधि मिलहु दयामय, सत्य विधि मिलहु दयामय। मैं तुमको कुमति। ओम जय जगदीश हरे। बोल दे जगतपति भगवान की। त मोरे भर तीन झन पति हे कि तुहरो मन के? कोन कोन तीन झन पति ले हाथ उठाव। मैं आधार कार्ड बनन नहीं दे हंव, बता देत हंव, हाँ, राष्ट्रपति कहे हंव मैं। तीन झन पति नहीं होइस ओ। पति का मतलब होता है पद, जिससे हमको प्राप्त हो। घर बनाना है, पति को कहो, रोड बनवाना है, राष्ट्रपति को कहो, और जीव बचाना है तो जगतपति को कहो। बोल दे वृंदावन बिहारी लाल। अर्जुन कहे कृष्ण भगवान ला, कन्हैया, का कमाल हे यार, भले तोर रंग करिया हे तो का होगे, मगर पूरा एला नइ जानन गजामूंह रतिया के झगड़ा। बोल वृंदावन बिहारी लाल की। हमन 10-12 प्रकार के देखे हन, झब्बू कुकुर, लाली, चितकबरा, आय ना वो? हाँ। अउ इहाँ एनटीपीसी म हरियर पीला होवत हे, तेला नी जानन बाबा। जय हो। तो 84 लाख होथे, 1 लाख ला तो हमर दादा नी देखे हे। हाँ। सूक्ष्म जीव से लेके भयंकर डायनासोर तक। वाह भाई। तो बहिनी हो, ये बता दंव मैं का? का? आदमी ह मरथे त आदमी जनम पाथे कि नी पाय? कई झन मन कथे, दीदी, 84 लाख योनि म मनुष्य योनि एके बार आथे। हाँ। त ओह तोर चाल म आथे। जय हो। अरे भइया, आमा के पेड़ म आमा फरही। हाँ। अउ सीजन नहके के बाद कहूँ कहिबे केरा फरे त हमर ददा के नी लागे। वाह भाई वाह। त आदमी ह मरथे त आदमी जनम पाथे। हाँ। अउ भगवान जानथे कि आदमी हो के भी भागवत सुने नइ आय, कथा सुने नइ आय, न सभा म ताली बजाय नइ आय। हाँ। त भई गे रे, एला टारो कथे, एला कुकुर बिलई जनम दो कथे। जय हो। जेन धर्म के चीज म सहयोग प्रदान दान पुण्य नइ करे, वही आदमी ह जीव म भटकत रथे। जय हो। अउ जेन मनुष्य अपन परिचय देते हुए भागवत में आथे, सहयोग प्रदान करथे, दान पुण्य करथे, यज्ञ करथे, जेन फ्री म कैमरा चलाय आथे, ते मन ला भगवान ह जय हो। तो खाही का बेचारा? हैं? मैं तो भेजवावत हूँ चउर ला। जय हो। 1 रुपया किलो में बंटवात हूँ, तेन फोकट। जय हो। त कथे का? का? हे परमात्मा, ए अइसे युद्ध चलत हे जइसे आने वाले परलय आ जाए ना हो जाए। हाँ। त कथे जब परलय हो जाही, तब हार अउ जीत काखर होही, ये तो समझ नहीं आही। वाह। तो तीसरा देवता कथे, तुमन सफल ह, पागल हो भइया। हाँ। अरे जहाँ धर्म है वहाँ कृष्ण, हाँ। और जहाँ कृष्ण है वहाँ विजय होने में संदेह नहीं। भोला ला पूछे पार्वती, वो शंकर ला पूछे पार्वती। भोला ला पूछे पार्वती, वो शंकर ला पूछे पार्वती। भोला ला पूछे पार्वती, वो शंकर ला पूछे पार्वती। ए पार्वती, ते कोन कोती? ध्यान देबे सिपत कोती। हाँ। Ladies and gents, ladies and जेंट्स। जेंट्स। त एमन अलग-अलग क्यों बैठा है, अइसे कहा। जय हो। शंकर भगवान कथे, गांजा मैं पियत हंव, नशा तोला चढ़थे बही। लेडीज अउ जेंट्स म तैं नइ पाबे सोर। हाँ। पार्वती कथे, भोला, का बतावंव तोला? एक बात बतावा मोला। जय हो। तुंहर तो दुनिया म कथे कि नारी ला पुरुष ले कम झन समझे कर। हाँ। आई, पुरुष ले? त कथे, हाँ, नारी मन घला पुरुष ले कोई कम नइ रहे। हाँ। त कथे, हाँ, एखरे बर दुनिया बिगड़त हे। कैसे? नारी को नारी रहने दो और पुरुष को पुरुष रहने दो। तभी दुनिया का कल्याण है, अन्यथा सर्वनाश है। जय हो। त कैसे? कैसे? ये संसार में अत्याचार होथे त काबर होथे? काबर? तुम गोड़ के ला मुड़ म पहिनाथा त नहीं होय। जय हो। आगे कथा म बताहूं का होही तेला। अतका कर महफिल म नारी अउ पुरुष तोला समझ नहीं आथे त कथे नहीं आथे। काबर? काबर? नारी नारी मत कहो, मत कहो। नारी नर की शान। हाँ। अउ नारी से नर होत है ध्रुव प्रहलाद के समान। दाई ददा हो, मैं आप मन मेर एखर बर आए हंव। शरद भैया मोला बुलवाए हे एखर बर, हाँ। कि इहाँ ज्ञान के माला के प्रचार करना हे। हाँ। हमर मेलाराम साहू भैया के भी कहना हे। हाँ, अउ राजेश्वरी भाभी भी हे। ओखर तो नामे हे राजेश्वरी महाराज। हाँ। अउ कहाँ कहाँ के राज करही तेला वही जाने। हाँ। तो दीदी बहिनी मन ला मैं निवेदन करथंव कि नारी नारी मत कहो, मत कहो। नारी नर की शान, अउ नारी से नर होत है ध्रुव प्रहलाद। तो पार्वती कथे, भोला, का बतावंव तोला? भगवान कसम एक बात बतावा मोला। का बात हे? कि ये नारी मन के मतलब का होथे? का होथे? तो कथे मर्यादा के नाम नारी। हाँ। मर्यादा के नाम नारी। तो बहिनी हो, ये मर्यादा ला मत भुलावा। जब तुही मन जींस पैंट पहिन लेहा, तुही मन टी शर्ट पहिन लेहा, तुही मन जूता ला पहिरिहा, त छोकरा पीला मन लुगरा थोरी पहिन। जय हो। तो यही लाज रखिहा बहिनी हो कि ये संसार में नारी के सम्मान होथे। जय हो। या देवी सर्वभूतेषु वह लज्जा रूपेण संस्थिता। संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। एह नारी मन ला कहत हे, या देवी सर्वभूतेषु लज्जा रूपेण संस्थिता। मर्यादा के नाम नारी हे, लाज रूपणी नारी हे। अगर नारीच मन लाज ला हमन छोड़ देबो, तो संसार में होही का? जय हो। जो नहीं होना चाहिए, वो होवत। आज महाभारत होइस काबर हे? पार्वती कथे, प्रभु, का बात हे? तुमन तो कहे हा कि जब जब नारी पर अत्याचार होथे, तब तब भगवान अवतार लेथे। जय हो। तो भगवान है तो है कहाँ? अच्छा। तो कथे, देख, कौरव अउ पांडव दल के बीच में लड़ाई होथे। ओ देहे। जय हो। हरि दर्शन कब होएगा भोलानाथ? ये एक तरफ यो पांचों भाई पांडव हे भोला। एक तरफ यो कौरव दल के सेना हो भोला। रामा। ये तरफ तो करण अर्जुन के माते लड़ाई हे, अउ दूसरी ओर भीमसेन हाथ में गदा लेके मचलत भीमसेन आगे चल भैया। मचलत भीमसेन आगे बढ़े भैया। वो तो भीमा सेना हवय गाय। सेना के बीच में घुस गए। हाँ। भीमसेन मने मन में सोचय, मैं तो सोचत रहेंव मोला देख के कौरव मन सामने आही। हाँ। त ये सेना सेना दिखथे, कौरव गए तो गए कहाँ? हाँ। अउ जब तक उपद्रव मैं नइ करिहंव, हाँ। तब तक भीमसेन के कहना हे कि कौरव मन सामने नइ आय। जय हो। कौरव के रथ पांडव डहर जात देखय, हाँ। तब के दारी गदाधारी भीमसेन रथ के पहिया म गदा ला घुसाय। हाँ। तो रथ अउ घोड़ा दोनों हड़बड़ा गे। हाँ। तब के गदाधारी भीमसेन ताकत भर अपन बल ला बढ़ावय का। धरा रा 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 रा। भीमसेन जब हाथ के रथ के गदा ला जब रथ के ऊपर फेंके, हाँ। तो रथ धरे रहे तेनो चूरा चूर, हाँ। अउ नीचे म दब गे रहे तेनो चूरा चूर। तेनो चूरा चूर। हाँ भाई। भीमसेन के हाथ में आठ घोड़ा अउ दो लड़ने वाला सारथी। वाह भाई वाह। का? का? मर गे, मर गे, मर गे, मर गे, कहन लागे भाई। मर गे, मर गे, मर गे, मर गे, कहन लागे भैया। ये दोनों दल में मर गे, कहिके कहन लागे ये भाई। सेना कहे, "बचाओ, बचाओ, बचाओ।" बिचारा नीचे में दबे रहे, तेनो मन कथे, "हमला बचाओ, बचाओ।" भीमसेन कथे, "बचाने वाला कम से कम सामने म तो बुला।" जय हो। देख दसा भीमसेन। हाँ। लड़े के तैयारी। ओती दुशासन मन में सोचय, हाँ। सेना सेना में खलबली मचे हे, हो सकथे पांडव मन बाहर से पहलवान बुलाए होही। वाह भाई वाह। ये सोच के जब दुशासन आगे बढ़े, हाँ। अउ वही मेर जाके हपचा के, तेन समय भीमसेन खड़े रहे। वाह भाई। का बतावंव भाई, वही समय वही। भीमसेन, हाँ। मारे के तैयारी जब करे, हाँ। तो दुशासन कहे, "बाप रे बाप।" अच्छा। मैं तो सोचत रहेंव पांडव मन बाहर से पहलवान बुलाए होही। हाँ। ये तो भीमसेन हे। अच्छा। सेना मन ला मार के पटके हे। हाँ। अउ जब तक मैं बोलहूँ नहीं, तब तक सेना ला छोड़ने वाला नहीं। हाँ जी। पीछे तरफ से दुशासन। अच्छा। भीमसेन। हाँ। अरे मारे चिल्ला के या बोलेगा, कहना मानो हमार। अरे भीमसेन। हाँ। सेना के साथ में कोई फायदा नहीं। अच्छा। तुझे लड़ना है तो मेरे साथ लड़िए। वाह भाई वाह। तब के दारी कन्हैया। हाँ। ये कन्हैया हरे। पलट। वाह भाई। आज 17वां दिन के लड़ाई म तोर मोर मुलाकात हो हे, हाँ। तो ये सेना मन ल मार के मैं का करूं? हाँ। धक्का मार के कहे, "जाओ, काय बोकर बोकर मुंह देखत?" वाह भाई वाह। हैं? हाँ जी। अरे मोर संग तो लड़ने वाला मोर सामने में आगे हे। हाँ। बोल दुशासन, कइसे लड़ाई लड़बे? अच्छा। दुशासन कहे, "बाप रे बाप, गदा युद्ध कहत हंव, त गुरु द्रोणा में सीखे तो सीखे, भैया बलराम में जाके अलग जाके।" वाह भाई वाह। तो गदा युद्ध में तो बिल्कुल भीम के सामने जीरो हंव। वाह। तो गदा युद्ध नहीं भैया, हाँ। लड़ना है तो मल्ल युद्ध हो जाए। वाह भाई वाह। भीमसेन अपन गदा ला चुपचाप, दुशासन घला अपन गदा ला, वो तो जांघा ला मिलावत हवय, वो तो भुजा ला मिलावत। दुशासन अउ भीम के लड़ाई अइसे जमे रहे, हाँ? जइसे ईंटा अउ सीमेंट के पकड़ रथे। वाह भाई वाह। अइसे ढंग के तेल लगा हे, का तेल लगा हे? सरसों तेल। नहीं, माटी तेल लगा हे। जय हो। लड़इया मन सरसों तेल नहीं लगाही त का तेल लगाही? हाँ। अउ वो चकचिक चकचिक म फिसलय तो कहिबे, तब के धक के मारे। वो तो पटकी के पटका। मार छाती म छलांग मार के चढ़ तो गए। हाँ। कहे वो नीच दुशासन। अरे। याद कर ले। हाँ। जो तोर ये सभा में तोर प्राण की रक्षा करे। हाँ जी। दुशासन कहे, बचाओ! हाँ? बचाओ, बचाओ, बचाओ। तो वहां कौन बचाने वाला है? हाँ जी। तब के खिसिया गए, तब भीमसेन कहे, अरे वो नीच दुशासन, हाँ जी। याद कर ले, जो तोर प्राण की रक्षा करे। हाँ। कोई है कौरव या पांडव दल में, हाँ जी। जो दुशासन की प्राण की रक्षा करे? हाँ। अर्जुन कहे ले, कौरव ला कहे त कहे पांडव दल ला चिल्लावत। हाँ जी। तो का मैं चूड़ी पहिने हंव जी? हाँ। कृष्ण भगवान ला कहे, हे गिरधारी, हे बनवारी, हाँ। एक झन दुशासन ला का पछाड़े हे? भीमसेन अपन आप ला शेर समझे। वाह भाई वाह। तो लेके चल तो मोर रथ ला। हाँ। कृष्ण भगवान कहे, अर्जुन, तोला भीमसेन के ताकत के अंदाजा नहीं हे तो मैं बताऊं? हाँ। तो अर्जुन कहे, कैसे? का बात है? अई एला नइ जानव ददा मोर, काला नहीं जाना जी? एला, हे अर्जुन, हे पार्थ, ये संसार माया है, धूप तो कभी छाया है। जय हो। ये संसार को देखो पार्थ, अपने माया के चक्कर में मुझे समझते नहीं है। जय हो। जहां सुख सुविधा और सब सरल होता है, वही मनुष्यों का डेरा होता है। जय हो। हे पार्थ, ये संसार माया है, दो दिन की जिंदगानी है। इस ज्ञान की गंगा में डुबकी लगा लो पार्थ। समझो, जब मुझको लोग जानते हैं तभी मानते हैं। जय हो। जो मुझे नहीं जानते वो नहीं मानते। जय हो। अई एला हम नइ जानन गा जम्मो रथिया के झगड़ा। एला नइ जाने गा जम्मो रथिया के झगड़ा। बोल वृंदावन बिहारी लाल की। कृष्ण भगवान कहे, का? एला नइ जानस अर्जुन। का बात है? मैं तोर मेर जो प्रश्न पूछत हंव, भगवान कसम, वही ल बताबे तो ठीक नहीं हो। का बात है? तो कहे का? कैसे महाराज? का बात है? बाग बिना माली के। हाँ। बाग बिना माली के। ससुरार बिना साली के। होगे तोर बिहाव? नहीं होए। त तोर बाई के का होही कथों? ओह कुंवारी बइठे हे। जय हो। हैं? बाग बिना माली के, हाँ। ससुरार बिना साली के। अउ सभा बीच ताली के कोई मजा नहीं आए। जय हो। तो जेन बजाही ताली ओखर भाग्य नहीं होवय खाली। हाँ। नहीं समझत हस छत्तीसगढ़ी? जेन बजाही ताली ओखर भाग्य नहीं होवय खाली। अउ भगवान कसम जेन नहीं बजाही ताली ओखर खीसा होही। जा रे बैंक म चोरी हो जाए तुंहर मन के। त ताली के कंजूसई झन करिहा। मैं केहेंव ना 1 घंटा म रफा दफा कर दूं, इही में ले कथा ला मैं ह, येला नइ जानय गजामोहन रतिया के झगड़ा। कृष्ण भगवान कहे, अर्जुन, का बात हे? सतयुग म एक ठन लइका हो रहिस। कइसे लइका? सतयुग म कथे, हाँ, सतयुग म एक ठन लइका हो रहिसे। हाँ। ओहू लइका बिन ददा के लइका हे दादा। कृष्ण भगवान कथे, सतयुग म? तो कथे, हाँ, बिन ददा के लइका। हाँ जी। तो कथे, कइसे? तो बिन ददा के लइका कोन हे? कोन हे? जेन बताही तेला इनाम दिए जाही। नोनी पीला मन ला कथों मैं। कोन कोन भागवत सुनथे, हाथ उठा। ईमान लेके ओ नइ सुनय का ए मन ओ। मैं तो शुरू जानथंव, सुते ला तो आथा, पंखा के सब सुविधा हे इहाँ, कूलर मन के। हैं? कई झन मन को कुर्सी म लमाए लमाए हे, मच्छर मन घुसर के निकल जात हे। हाँ। अउ ये तो सुरसा के पिक्चर इखरे मन के देख। तो सतयुग म काखर लइका हे? काखर? बिन ददा के। अई ओ नोनी उठी त मैं कथंव बताही कहूँ कहत। जगह बदलत हे ओ, हाँ। ओ कूलर के हवा नइ आथे ना ओ मेर। हाँ। एती के छोकरा पीला मन, I know कहत हे ले। ठीक कहत हे। तो बता दंव कि सतयुग में कोन लइका हे? जोर से ताली बजाहा तभे बजाहा। ए मन अकबकाए मोला देखत रथे मुंह ल उफार के। हेलो। को जन दई काय कही ना काय कहत। त कोन लइका हे सतयुग म नइ जानव? कोन लइका हे? घर घर म हवय गणेश देवता निहुरा के मैं भैया। ए, घर घर म हवय गणेश देवता निहुरा के मैं पैया लाग। मैं पैया लागंव ये दे, मैं पैया लागंव। मैं पैया लागंव दादा। मैं पैया लागंव ये दे, मैं पैया लागंव। घर घर म हवय गणेश देवता निहुरा के। बोल गणेश भगवान की। त सतयुग में गणेश भगवान के जब जन्म होइन, त पार्वती ह कहिन कि रतो आज असनांदे जांव। हाँ। अउ असनांदे जाहूं, त ये गुफा डहर जाहूं। अच्छा। अंदर के तरी के भीतरी। वाह भाई वाह। तो कोई तो बॉडीगार्ड रहना जरूरी है। हाँ। हैं? जइसे देवी मन नहाथे त लंगुरवा अउ भैरो रखवार करथे। हाँ। आज भी रतनपुर के नियम हे, जब देवी के जेवारा ठंडा होही तो भैरो और गिरजा बन में हनुमान जी ला नरियर देहे बिना नहीं हो। जय हो। काबर? नारी के रक्षा वही मन करथे। जय हो। तो पार्वती सोचिन कि नंदी महाराज ला बुलाए जाए। नंदी महाराज ला बुला के ले आनिन। हाँ। नंदी महाराज ला कथे, दुआरी म बइठे बइठे टुकुर टुकुर झांकत रहिबे। हाँ। कोनो ला आन जान झन देबे। हाँ जी। अउ बिचारी अंदर म चल दिस। हाँ। आ एती शंकर भगवान टेंशन के मारे खोजत हे बइहाय। हाँ। अउ खोजत खोजत नंदी महाराज ला पूछे, "ए नंदी महाराज, हाँ। पार्वती है कहाँ?" "अंदर है।" जय। तो कथे, "अच्छा, तो का करत हे? तो कथे स्नान गे हे। अउ पार्वती जइसे नहात रहे पानी में, शंकर भगवान के परछाई पहुंच गे। बोल दे शंकर भगवान की जय। तब पार्वती गुस्सा के मारे बइला मेर जाके कथे, ए नंदी महाराज, तोला मैं चौकीदारी बर रखे रहेंव, हाँ। अउ महादेव ला अंदर में आन दिए। जाओ, आज के बाद तैं मोर मंदिर म झन रहिबे। जय हो। बोल दे शंकर भगवान की जय। अब गुस्सा के मारे पार्वती अमावस्या के रात में जो मइल के सिसका ल छोड़ाई तो कहिबे। जय हो। धरा रा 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 रा। आहा। मइल ल छोड़ाते हुए एक पुतला के निर्माण करत हे। ओ लइका ला पुतला बना दीन, हाँ। अउ ओ लइका के पुतला के म जीव पार दीन। जय हो। ए पेट वाले ह तो भई गे, ओ महिया पेट कस करहूं तहे मोर ह बने। जय हो। त ओ पुतला म जीव पार दीन। हाँ। अउ ओ पुतला कथे, जो आज्ञा मातेश्वरी। जय हो। मैं कौन हूँ? पार्वती कथे, तैं मोर बेटा अस बेटा। जय हो। त नाम क्या है? तो कथे, बेटा, मैं गौरी हूँ और गौरी अपने गणना से तुमको उत्पत्ति की है। आज के बाद तुम्हारा गणपति नाम होगा। जय हो। बोल दे गणपति महाराज की। क्योंकि गौरी के गणना से गणपति हुआ है। जय हो। त कथे, क्या आज्ञा है? तो एक ही आज्ञा है, जो संतान अपनी माँ की सेवा करता है, हाँ। वो संसार में ऊंचा पद कहलाता है। जय हो। वही बैकुंठ से ऊंचा गौलोक धाम जाता है। जय हो। अउ जेन माँ बाप के सेवा नहीं करे बेटा, चाहे कतको यज्ञ, पूजा पाठ, अश्वमेध करवा ले, वो नरक के ही अधिकारी होथे। जय हो। क्योंकि जो माँ बाप का इज्जत नहीं करता, जो माँ बाप की सेवा नहीं करता, जेन माँ बाप ला जबान लड़ाथे, आंख देखाथे, वृद्धा आश्रम में भेजाथे, ओला भीख मंगवाथे, ओखर आत्मा ला कलवाथे, वो हमेशा नरक के भागीदार होथे। जय हो। अरे का होथे, नानकन मा हमन जिद्दी करत रहेन, हमन नादानी मा का का नहीं करे हन, वो कितना सहे हे, अउ हमन माँ बाप ला समझन नहीं, जीवन धिक्कार हे। जय हो। पार्वती अइसे ज्ञान देते हुए गणपति महाराज ला कथे, बेटा, का बात हे? ये मेरी आज्ञा है कि जाओ, यहाँ दुआरी में बइठे रहिबे, हाँ। अउ कोनो ला आन जान झन देबे। जय हो। दानव मानव पशु पक्षी देवी देवता कुछ भी हो, हाँ। हवा पानी सब रोक दो। वाह भाई वाह। गणपति महाराज कथे, हवा पानी रोकही वो? हाँ। तो कथे, हाँ, हवा पानी बंद कर दो। जय हो। ओ my God, हवा पानी बंद होही त जीना मरना हराम। जय हो। अब बिचारी अंदर चल तो दीस, हाँ। अउ कथे, माँ, एक थोकन, अउ जइसे माँ ले कहूँ लड़ाई हो गेन ता, तो मूसल ला धरा दीस, ओ कपड़ा कूटे ला। जय हो। धराइस कथे, "इम ठठाबे अच्छा," कथे। जय हो। अउ कहूँ मोला भूख लगिस ता, बिचारी ह मोदक बनाए रहे, "इला खात रह बेटा।" जय हो। मोदक नी गम पात ह, मोमोस कस। जय हो। चिरई अंडा, आई ना, ओइसने धरा दे। अब कथे, "अम्मा, कहूँ मान ले जाए, कहूँ मैं लइका जात अस किटिया गे ता, त मुसवा दे दिन खेलत रहिबे," कहिके। जय हो। अब मुसवा एती ले ओती कूदय, बिचारा अपनो कूदत रहे। अब बिचारी पार्वती अंदर गइन तो, अउ लइका बइठ गे मुसवा ला धर के। जय हो। ओतके जुवर अचानक भट ले डेग डरिस काला, आगे भोला गा ये दे आगे। आगे भोला गा वो दे आगे गा। कैलाशपति हाथ में त्रिशूल अउ डमरू धर के अलख निरंजन। लइका देख के अकबका गे, दादा। ए सरधंग कोने आवत हे? अच्छा। आगे भोला गा ये दे आगे गा। वो दे डमरू के बजैया, आगे भैया गा। गणपति महाराज कथे, "ओ बाबा, इधर कहाँ आ रहे हो?" शंकर भगवान कथे, "लो, मोरे घर ए, मोला कैलाशपति कथे। मैं इहाँ के कैलाश के पति हूँ। आ ये मोर पटरी ल बिगाड़त हे रे, बीच रोड म चक्का जाम खड़े हे शूटिंग वाले करता।" जय हो। तो कथे, "कैसे? कैसे?" हाँ। तो कथे, "तैं कोन अस तेला बता।" तो कथे, "तैं पहिली बता।" हाँ। What is your name? What is your name? तो कथे, "हाँ, माय गौरी पुत्र गणेश।" गौरी हा मोर दाई ए। हाँ। पार्वती हा मोर दाई ए। हाँ। शंकर भगवान कथे, "पार्वती हा तो मोर बाई।" जय हो। का? तो कथे, "हाँ, पार्वती जब तोर दाई ए, त पार्वती हा मोर बाई ए।" जय हो। ये आंय बांय मत गोठियाव कहा। जय हो। मेरे दाई के बारे में मत बोलना। हाँ। अरे मैं तुम्हारा बाप हूँ रे रिश्ता में। त कथे, "ए, वो इसना इसना बाप रेंगो," कहा। जय हो। कोनो भी बाप बन जाओगे यार, हमर दाई बताए नहीं कुछ ना। शंकर भगवान गुस्सा के मारे कहे, "हटाओ इसको," कहा। जय हो। अउ टेंशन के मारे फेर कैलाश चल दिस। हाँ। भोले बाबा का दरबार कैलाश है, भोले बाबा का दरबार कैलाश है, जो भी मांगो सो देने को तैयार है, जो भी मांगो सो देने। भोले बाबा का दरबार कैलाश है, भोले बाबा का दरबार कैलाश है, जो भी मांगो सो देने को तैयार है, जो भी मांगो सो देने को। बंद करो! आज कुछ नहीं मिलने वाला। हाँ? टेंशन में हूँ आज, कहत हे। अच्छा। बइला महाराज कथे, "क्या टेंशन में हो? जरा वो टेंशन को तो बताओ।" जय हो। आ का टेंशन को बताऊंगा, रात दिन चढ़ाऊं तुम्हारे ऊपर, नहीं जानते, कहा। हाँ। जाओ उस बालक को समझाओ, ओ लइका ला ओदे रोड में खड़े हे तेला कहा। हाँ। लइका ला देखिस बइला हा, अम्मा, जय हो। अम्मा। जय हो। लइका कथे, "काय अपन अम्मा ला खोजत आवत हे हरे?" हाँ। अम्मा। कथे, "आ, आ, एक तोर ददा यारी से फेर अम्मा, अम्मा कहता।" जय हो। सड़वा बइला पहुंचिस तो महाराज, धरा रा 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 रा। अम्मा। अम्मा। बइला के पूछी ल धर के जो घुमाइस तो महाराज महादेव के गोड़े फेंक दे। ओ अम्मा, अम्मा कहत रहे, पापा मेर पहुंच गे। कहत हे, "अम्मा।" शंकर भगवान कथे, "तोर पापा या बेटा, अम्मा कहाँ नरियाथस? तोला अम्मा ला भिड़ा रहे खोजे ला, तोर पापा मेर आ गे।" ओ my God, का करिहा? हाँ। इसने लड़ाई चे कहत हे। हेलो। आय? हाँ जी, यह आयोजन आप फेसबुक पेज में कृति कला साहित्य परिसर में देख सकते हैं। आप लाइव देखिए, सब्सक्राइब कीजिए, बेल आइकन को जरूर दबाइए। कृति कला साहित्य परिषद फेसबुक पेज में देखिए। काय सब्सक्राइब करा कथे का ओ? ए शरद भैया के जी, कृति कला साहित्य परिषद। स्प्राइट दबा कथे का? दबा दे बटन ला कहत हे त नहीं हो। तो शंकर भगवान के गुस्सा ला देख के लाइव देखिए यूट्यूब में। त मोला तो देखाथे यूट्यूब मा लाइव प्रसारण। तो ये ती इंद्र आगे, एक ठन हाथी मा 12 ठी सूंड़। हाँ। ए खसको उधर कहत हे। जय हो। ओती ले आगे कौन? कौन? ब्रह्मा जी आगे। हाँ। ब्रह्मा जी ला कथे, गणपति महाराज कथे, "ए बाबा, सियान आदमी हो गे हस।" हाँ जी। अउ तोर उमर टर गे, पर गे, लर गे। हाँ। अब जा, दाढ़ी मेछा पाक गे, बइठ रे। वाह भाई वाह। कौन हो? त कथे, "बेटा, मैं सृष्टि रचाथंव।" त तोर सृष्टि ला एती झन रचा, ओ डहर जा। जय हो। लड़के हैं, लड़कपन करते हैं। सियान आदमी जेखर संग म रहे सियान, तेन धरे सबके ध्यान। ओ जा ब्रह्मलोक म कह। हाँ। बिचारा कमंडल धर के रेंग दे। हाँ। अब ओती ले आवत हे कौन? कौन? हाथ में करताल लेके, लक्ष्मी नारायण नारायण हरि हरि। नारायण नारायण। ब्रह्मा जी कहत हे, बेटा लहुट लहुट, पीछू गोड़ लहुट कहत हे। हाँ। कैसे पिताश्री? अरे पिताश्री झन करे, ओती लड़ाई होत हे। जय हो। तो किधर? ओ कैलाश डहर। जय हो। तो कथे कैलाशपति डहर, तो कथे हाँ। विष्णु भगवान ला बता दिस, नारद का मतलब होता है नारा लगाना। जय हो। नारा लगाना। अब वो नारायण ला जाके बता दिस, नारद जी झकना के उठ गे। जय हो। नारायण कथे, "ए गरुड़, एती आ यार, का बोकर बोकर देखत हस? हाँ। आज कैलाश जाबो, कोन लइका उपद्रव करत हे ता।" अउ गरुड़ जी अपन पंख ला फैलाइस तो कहिबे। हाँ। वो तो धीरे धीरे वहाँ उड़न लगे। वो तो धीरे धीरे वहाँ उड़न लागे। जहाँ सबे कैलाश मा बैठे गा मोर भाई, जहाँ विष्णु भगवान कथे, "ए बालक, तीन हठ को हटाओ, बाल हठ, नारी हठ और राज हठ। सीधा ही से हट जाओ यहाँ से, नहीं तो यही गदा मा सुधरी जबे।" हाँ? गणपति महाराज कथे, "ओ चक्रधारी, छोटा बच्चा जान के मुझको ना चमकाना रे। छोटा बच्चा जान के मुझको ना भड़काना रे।" भइगे। एमन तो बॉम्बे ले आए हे। ओइसनेच वाला ए, ढिन ढिन तना नाना वाला। त गणेश भगवान ला जब गदा मा, जब शुरू करे महाराज, वो विष्णु भगवान के गदा लूट के विष्णु जय हो। विष्णु कथे, "हाँ।" जय हो। कथे, "जाय, ओही बैकुंठ डहर जाय।" वाह, वाह, वाह। जब विष्णु भगवान ला गदा पड़े महाराज, हाँ। शंकर भगवान के हृदय दहल गे। अरे ए मूर्ख बालक, हाँ जी। तुझे ज्ञात नहीं, हाँ? मैं देव में देव महादेव हूँ। वाह, वाह, वाह। त्रिशूल उठाए महाराज, हाँ? शास्त्र में वर्णन हे कि जैसे त्रिशूल ला पकड़े तो सही डमरू बाजे लगिन। जय हो। डम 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 डम। जय हो। जब डमरू के आवाज सुनिस, पार्वती के आंखें फड़कन लगिस। हाँ। पार्वती समझ गे कैलाश में डमरू बजत हे, यानी अनर्थ होने वाला हे। वाह भाई वाह। त्रिशूल ला जैसे धरे, हाँ। पार्वती वैसने अपन कपड़ा ला धरे। वाह भाई वाह। त्रिशूल ला जैसे छोड़िस महाराज, वैसने पार्वती अपन पानी ला छोड़ दिन। जय हो। अउ जैसे त्रिशूल वो लइका के तीर म जावय, हाँ। वैसने पार्वती दरवाजा के तीर म आवय। हाँ। जैसे जैसे वो त्रिशूल लइका के गला डहर ला छुए बर करे, हाँ। वैसने पार्वती कपाट ला छुए बर करे। वाह। अउ जैसे वो त्रिशूल लइका के गला ला धर काटिन महाराज, हाँ। भड़ांग ले दरवाजा ला खोल। वाह भाई। बोल दे गौरी पुत्र गणेश भगवान की जय। हाय मेरे पुत्र, हाय। मेरे पुत्र को किसने मारा? हाय परमात्मा, मेरे संतान, मेरे लाल को किसने मार दिया? मैं माँ हूँ और माँ ही जानती है कि लाल का मतलब होता है क्या। अपने खून से सिरजा सिरजा के अपने पुत्र की मैं शरीर को बनाई हूँ। आज इस पुत्र को लाड़ प्यार करके मैं बढ़ा के यहाँ इस आंगन में खेलने के लिए छोड़ दी। मेरे पुत्र की हत्या किसने की? नारद जी कथे, हो गे, हमर काम नहीं बाँचय कहा। पार्वती कहती है, हे देवताओं, आप तो देव के देव महादेव के संग है, मेरी संतान की हत्या किसने की? देव का मतलब होता है दया करना, मेरी संतान की रक्षा क्यों नहीं किए, क्यों नहीं किए, क्यों नहीं किए? किसने मारा? कौन है, कौन है, कौन है, कौन है? ब्रह्मा जी सिर झुकाए, भगवान विष्णु सिर झुकाए। कौन बताए कि कौन, किसको, किसने मारा? पार्वती कहती हैं, सुन लो, आज देव सभा सुन लो, शायद तुम्हें ज्ञात नहीं, निस्वार्थ प्रेम करने वाली केवल माँ होती है और माँ से बड़ा कोई प्रेम निस्वार्थ नहीं कर सकता। और इस माँ की श्राप से बचने का उपाय भी कोई नहीं है। सामने आओ, सामने, जिसने भी इस अपराध, जघन्य अपराध, बाल हत्या का अपराध किया है। महादेव कथे, मैं जांव ददा, नी तो नी बांचे, कहत हे मोर। जय हो। पार्वती को समझाते हुए महादेव कहते हैं, गौरी, मैं हा धसाए हंव। जय हो। नारद जी कथे, हाँ, हाफ मर्डर नहीं, फुल मर्डर ही करे हे। एती झन लाहा तुंहर ला, क्रोध ला। तब जाके पार्वती कहती है, महादेव, आप तो दया के सागर हैं। नारद जी कहत हे, सुनबे त इहाँ रस्ता के देवता सस्ता अस्ता। जय हो। अउ सस्ता के देवता रस्ता म बइठे रथस। एक लोटा पानी तो दे त हमन वांछित फल पाए। जय हो। महादेव को पार्वती कहती हैं, क्या? मेरे पुत्र को जिंदा करो। जय हो। कहत हे, नहीं, I no go। जय हो। What nonsense, my foot। कैसे? तो कहते, हाँ, इतना सुंदर पुत्र तो बनाए, मगर पुत्र के लायक नहीं। गौरी, तुम पुत्र का मतलब समझती हो? पुत्र का मतलब होता है पितरों को तारने वाला, जय हो। पिता का सहारा बनने वाला, पवित्र कहलाने वाला। ये पुत्र के लायक नहीं है, इसलिए उसके सिर को मैंने अलग कर दिया है। जय हो। आने मुड़ी जोड़, ओखर मुड़ी ह ठीक नहीं है, मोर माथा ला इसने खराब कर दे। पार्वती कथे, ओला जिंदा करा, नहीं तो फेर जिंदा नहीं छोड़हूं तुंहर संसार। जय हो। तुम तो कालों के काल हो और मैं महाकाली हूँ। जय हो। काली काली महाकाली, काली काली महाकाली कपालिनी, दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते। शंकर भगवान कथे, सुन ना, ये बात बता, ये लड़ाई के जड़ तैं अस। जय हो। ये लड़ाई के जड़ तैं अस। कैसे? वो अंदर के तरी के भीतरी म काय करत रहे, तेला बता। हाँ। एकरे बर तो ये कांड ह होय हे, मर्डर कांड ह। ते बताव अंदर, भाई तैं मोर पत्नी अस, जब मही नहीं आहूं, पत्नी के दर्द ल मही नहीं जानहूं, तो कोन जानही? हाँ। कथे बतांव, तो कथे हाँ, अउ नहीं बताहूं त लइका जिंदा नहीं करों। जय हो। तो उस गुफा के अंदर मैं क्या कर रही थी, बताऊं? क्या? तो बोल, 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 काय बोलत हस? तो कथे, मैं टोनही सीख रही थी। वइसने सीखबे अंदर म जाके? तो कथे, हाँ, वो अंदरे म सीखत रहेंव, अउ तोला झन जानही कहिके ये सब चरित्र ला करेंव, अउ बीच म आके तैं विघ्न बाधा कर दिए। महादेव कहिस, अच्छा बनिस रे, एखरे बर टोनही मन मारे जानथे, जियाए नी जाने कहिस। बीच म भंग कर दिए तो बनिस गे कहत हे, ना तो दादा, नौ दुर्गा तैं हा, तैं हा, तैं हा कहाए ओ गौरी, नौ दुर्गा तैं हा कहाए। ये मैया नौ दुर्गा तैं हा, तैं हा, तैं हा कहाए ओ। हाँ। अब मेरे पास नहीं, इसलिए उस मंत्र को सिद्ध करने के लिए मैं गुफा के अंदर घुसी थी। हाँ जी। अउ तैं करबे त चमत्कार, अउ हमन करेन त अत्याचार। हाँ जी। अउ तोला बैगा कहथे, हमन ला टोनही कहथे। हाँ। हैं? त ये गलत हे ना महाराज। त कथे पार्वती, ध्यान देवा मोर कोती। लइका जन्माए अउ ददा ह गम नइ पाए, एह इंसल्ट नो हे, अपमान नो हे। हाँ। मेरा क्रेडिट खराब नहीं कर दिए। पार्वती कथे, अतका बड़े देवता आंव कथस, अपने लइका ला चिन्हे नइ पाए। हैं, लइका मोरे त तोर नो हे। हाँ। शंकर भगवान कथे का? का? अ येला नइ जानन गजा मोर रथिया के झगड़ा ला नइ जानन। येला नइ जानन। बोल शंकर भगवान की। आप मन शिव पुराण के कथा सुने हव, अच्छा लगत होही ताली बजाहा, अउ नहीं तो चुपचाप पतली गली से निकल जाओ। कहे अर्जुन, क्या बात है? मैंने सतयुग का बात तुझे बताया। हाँ। और एक झन लइका के नाम बताया। कौन? कौन? बोलते गणपति महाराज की जय। ये सतयुग म बिन ददा के लइका हे। हाँ। अब बताओ। का? येला नइ जाने हो, वोला नइ जाने। काला काला नइ जाने हो, येला नइ जाने। कहे ये तो सतयुग के बात हे। हाँ। अउ त्रेता युग में बताओं। का? बिन दाई अउ ददा के लइका होगे दादा। अर्जुन कहे, माँ कसम तहूँ भला लगे हस यार, कहत। हाँ। सतयुग म बिन ददा के लइका बताए, अउ त्रेता युग म बिन दाई अउ ददा के लइका होही जी। हाँ। एती के मन काखर लइका हे बिन दाई ददा के? कोन कोन भागवत सुने, हाथ उठा। अब कहाँ उठा? नहीं उठा। भागवत का मतलब होता है भावनाओं की कथा बताना। जनरल नॉलेज वाला ये कथा भागवत के। एकरे बर तो मरे हुए जीव घलाव सुनथे जनरल नॉलेज के कथा ला। हाँ। कि हमन जीवन में का का नहीं कर पाए, अब आबो त करना पड़ही कहिके सुनथे। मर्यादा कथा रामायण हर हे, और जनरल नॉलेज वाला बोल दे श्रीमद् भागवत पुराण की जय। राम भगवान के 12 अवतार कला के हो रिहिसे, 12 कला के, और कृष्ण भगवान के 16 कला हे। जय हो। है ना? तो जोरदार ताली, बोल दे श्रीमद् भागवत पुराण की जय। ओहू कोती के मन बजाए करा, ओ कैमरा में आही तुम्हार फोटो हा कथों मैं। कैमरा वाले हा जुलूम कर करके लेथे, बने ताली बजाथे तेखर मन के। ओ काय कथे, जुलूम काय कथे? Zoom, zoom. Zoom. ओ दे देखे, वइसने जुलूम कर करके लेथे ओमन बेचारा। जय हो। आए? तो त्रेता युग में बिन दाई ददा के लइका काखर हे? काखर हे? कोन हे? बिन दाई ददा के लइका कोन हे? कोन हे? मैं हूँ। बजाओ ताली। अउ सही बजावत हे मन हो, ओखरे डहर हो जहा का हो? हैं? त बिन दाई ददा के लइका काखर हे? कोन हे? बताओ महाराज। श्री राम जय राम जय जय राम। बोल मर्यादा पुरुषोत्तम राम की। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय बोल मर्यादा पुरुषोत्तम भगवान की। त बहिनी, ये त्रेता युग के कथा हे। हाँ। 14 साल के बनवास राम ला जब मिलिस ना, हाँ। अयोध्या में जब वापस आइस, हाँ। रावण मेर जाके विजय प्राप्त होके, हाँ जी। पापी के संहार करके, भक्त मन ला तार के अयोध्या वापस लहुटिस। अउ जब सिंहासन में, बोल दे सीता के पति राम भगवान की जय। जब सीताराम जब बैठिस आसन में, तो यही संसार कहे लगिन का? का? एक झन कपड़ा कचइया मन कथे, "कस जी, ए निर्मलकर भइया, काय ए? एहा वही दशरथ के बेटा ए का?" त एक झन मेलाराम साहू भइया कथे, "हाँ, वो तो आय, वही तो आय भाई।" जय हो। त कथे, "ये वही दशरथ का पुत्र है जो पत्नी के प्रेम में भगवान अवतारी मर्यादा पुरुषोत्तम राम को 14 साल के वनवास दे दिया।" जय हो। बोल दे सीतापति रामचंद्र की। जय। त वही दशरथ अपन पत्नी के प्रेम के चक्कर में घोषणा कर दिस कि मेरा बेटा राजा बनेगा, अउ वो पत्नी के प्रेम के चक्कर में, वचन के चक्कर में, दशरथ कैकई के चक्कर में देखो, 14 साल का वनवास दे दिया। जय हो। अब अपने हार्ट अटैक में मर गे। जय हो। दशरथ हार्ट अटैक में मर गे। हाँ जी। अउ फेर ओखर बेटा मर्यादा पुरुषोत्तम राम भरत ल बइठारे ल गद्दी म छोड़ के लक्ष्मण ल, प्रजा मन कई झन उठ उठ के रेंग दिन ना। त कथे, "ए आगू म बइठे रिसे ना, ते मन काबर रेंगिन जाने?" काबर? भजन कीर्तन सार हे। हाँ। आ ये उठ उठ के रेंगइया मन सब बेकार। जय हो। हमन ठेका बिहनिया ले हन अउ रथिया नी ले हन। हमन भागवते सुनबो, महाभारत नी सुनन। अर्जुन कथे, "ओमन खाए लगे हे, खावा तहाँ, गावा तहाँ, फेर आवा।" जय हो। वही तो ड्यूटी हे 9 दिन के कहत। हाँ। त क्या बताऊं? तो कथे, "का बताबे? मोला एक बात समझ नहीं आथे।" का बात हे? सब बात तो ठीक है, परंतु जानकी, तुमको जानकारी रहना चाहिए कि संसार में हम जग कल्याण के लिए अवतार लिए हैं। हाँ। मर्यादा पुरुषोत्तम राम हैं। हाँ जी। हम जैसे करेंगे, वैसे हमारे संतान करेंगे। वाह भाई वाह। अब आजकल के नारी मन कथे, "हमर नान के लइका कतका टैलेंट हे ओ।" जय हो। मोबाइल कोचकथे, अपन पापा ला चीन डरथे। जय हो। ओला अंकल कहथे, जय हो। ओला आंटी कहथे, जय हो। तहाँ घंटी ला बजा। जय हो। तो बहिनी हो, मैं यहू बात बता दंव, जनम कुंडली महाराज नी बनाय, महतारी मन बनाथे। कैसे? 9 महीना ले जो पेट म रथे ना, तो महतारी मन 9 महीना तक ओ लइका ला सिरजाथे। जइसने खाहा, जइसने पीहा, जइसने सोचिहा, जइसने देखिहा, जइसने जाहा, जइसने देहा, जइसने लेहा, तइसने पहा। जय हो। अब आजकल के मन कहाँ कुकर के सीटी कई ठन परत हे, मोबाइल ल टेकाए, "हाँ मम्मी, मोर सास ओती गए हे, ले बाद म गोठियाबो।" जय हो। अउ मन कथे, "हाँ पापा।" अउ गए कुकर ह ओ डहर। जय हो। के सीटी परत हे, ओला खुद गम नहीं हे। हाँ। रात दिन अउ पति मन बिगाड़त हे पत्नी ला। कैसे? ए, कोई भारी काम मत करना, बच्चे को धक्का पहुंचेगा। जय हो। तो कहाँ धक्का, बाढ़न भर दे तो धक्का मार के निकालही हो। जय हो। पहिली के नारी मन कैसे खेती किसानी करे कस बहिनी? हाँ। हैं? झउहा झउहा गोबर कचरा ल करन, हमर लइका बुलंद रहे। अभी के टूरा मन फोसवा दे जा। जय हो। प्रसाद ला ले आके तो हाथ पिराता है कथे। जय हो। अब हमर छत्तीसगढ़ के गांव के लइका देखबे, रेमट भले चुचुआत रहे मगर बोहे हे टमटम। जय हो। हमर लइका मन घाम म घूमत रथे, ठंडा म अइसने घूमत रथे, ओला जुड़ सर्दी नहीं धरे, नहीं गो। हाँ। अरे टूरा मन ला का बताओं रे, ता तो मैं बइहाए एखर बर रे। तब वो ददा मन कहत रथे, "तुम कुछ भी काम मत करना," तो बिचारी ओहू मन के का दोष हे, तुहरे मन के दोष हे। मोबाइल ल बइठे बइठे पोंचकत हे। अब वो लइका होवत हे, त दाई अपन दाई ददा बना, ओ झन पूछा, वो मोबाइले म खेलत हे वो लइका। तो दाई ददा हो, ए भविष्य ल मत बिगाड़ो। मैं पंडवानी गाय आए जरूर हूँ, मगर कुछ कुछ कथा भी बतात हूँ। ये ज्ञान के माला ल धरो, क्योंकि हमर मंडली के नाम हे श्री माया पंडवानी। ये माया म रहि के पंडवानी के वाणी के द्वारा आप मन ला ज्ञान बताए जाथे। काबर? पंडवानी तो सब सुने हा, सब देखे हा, तीजन बाई ला कोन नइ जाने? जेन तीजन बाई ला नइ जाने, तेन दुनिया ला नइ जाने। जय हो। आज छत्तीसगढ़ बने हे, आज छत्तीसगढ़ के शान हे, मान हे, सम्मान हे, तो कारण तीजन बाई हे। जय हो। जो छत्तीसगढ़ी बोली ला लेके, अपन परंपरा ला लेके देश विदेश पहुंचे हे। जय हो। एक बार जोरदार ताली, बोल दे मोर छत्तीसगढ़ महतारी की। तो दाई ददा हो, जिहां के खावा, तेखरे गुन ला गावा। अब हम मन के समय होवत हे, है ना? तो अच्छा लगत होही तो ताली ल बजा दे करा, पैसा नहीं लगत, तुहूं अलग हो। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। तो मर्यादा पुरुषोत्तम राम सीता जी ला कथे, जानकी, संसार के लिए करना पड़ेगा। अउ बिचारी हा चल देथे महाराज। हाँ। अउ रातों रात अयोध्या ले बाहर चल देथे। लक्ष्मण जी जाके छोड़ देथे महाराज। हाँ जी। अउ वहाँ वाल्मीकि आश्रम में छोड़थे। अउ वाल्मीकि आश्रम में छोड़थे त बिचारी सीता जी ह गर्भवती रथे। जय हो। अउ वहाँ ले अयोध्या में गम नहीं रहे के लइका सीता जी के होगे। ओ लइका के नामकरण धरे जाथे वाल्मीकि जी का। का? बोल दे लव महाराज की, लव महाराज की, लव महाराज की। अब वो लइका जैसे जैसे सुंदर बाढ़थे, खेलथे, कूदथे, अब वो लइका मड़ियात रथे महाराज। अउ लइका मड़ियात रथे त सीता जी कथे, गुरुदेव, वाल्मीकि हर रामायण ला लिखत रथे। तो जानकी जी कथे, गुरुदेव, लइका ला देखिया, मैं स्नान दे जात हूँ। जय हो। स्नान दे के मतलब का होथे? बाल कथे काय मन? नहाए। जोरदार ताली दादा। जय हो। मैं तो आजो ल कथों बहिनी, तोर भांटो ला स्नान दे जहाँ जी से। हमर गांव म तरिया हे, छत्तीसगढ़ के त नहीं। हाँ जी। अउ कई ठी गांव म तरिया नहीं हे। मैं बताए थों दाई ददा हो, जेन गांव म तरिया रथे, तेन गांव पवित्र रथे। तेने गांव म देवी देवता के वास रथे, अउ जेन गांव म तरिया नहीं रहे, ते गांव म परिया घलाव नहीं। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। हमर छत्तीसगढ़ के शान, खेती डोली खार, तालाब तरिया नहर हे, अउ तुमन खेते ला बेच बेच के काय बनावत हे मनो? कॉलोनी। कॉलोनी बनावत हे बहिनी हो। गाय गरुवा ला देखा त कहाँ कहाँ भेजत हे, हैं? नवरात्रि के 9 दिन के रात्रि म रतनपुर म जात जात टुरा मन कथे का, जय माता जी कहते जाओ, आने जाने वाले को चलते जाओ, तुम मत देखो अपने पाँव के छाले को। रतनपुर के देवी कथे आ, तोला खपरिहँव ढरा। जनमाए दाई ददा के गोड़ म तेल नइ लगास, हैं? अउ 9 दिन बर तैं हम मछरी ल छोड़ दे हस रे, हैं? अउ 10वाँ दिन म पूजे जाबे अउ मोर नाव लेहे जाबे। हाँ। महामाया ह बोकरा लेथे। यही बोकरा लेवय मोर महामाया। रतनपुर के देवी ह बोकरा लेही। बोल दे महामाया देवी की। जय। तो रतनपुर के देवी बोकरा नइ ले। हाँ। ओमन छोकरा लेथे। जय हो। नहीं तो फेर डोकरा मन लेथे। जय हो। काबर? काबर? जेखर संग में रहे सियान तेन धरे सबके ध्यान। हाँ। ये सियाने मन तो ध्यान नइ धरे। रतनपुर के देवी बोकरा एखर बर लेथे, ओखर गाड़ी काय? शेर। नहीं, हीरो होंडा हे। जय हो, बजाओ ताली। हैं? अरे भैया, जेखर मेर गाड़ी रही, तेन हा गांव जाए से पहिली, जेखर घर के नेवता रथे, तिहां जाए से पहिली पेट्रोल टंकी जाथे। हाँ। त तो तेल भराथे। हाँ जी। अउ वो कहूँ गाड़ी वाले ल कहिहा, "ये मन पेट्रोल पीथे?" पीथे हो? नहीं पिए। पूछा ना, अपन अपन घर के ला कथों मैं। तब ओइसने देवी देवता ला काबर बदनाम करत हा, बोकरा लेथे कहिके? ओह बोकरा अपन बर नइ ले दादा, वो शेर बर लेथे। जय हो। काबर? वो शेर बर जब बोकरा लिही त तो भक्त मेर खड़े होही। अउ शेर ह कहूँ भूखाए रही, हबक तो दिही तुमन ला। जय हो। ओह तुहरे सुरक्षा बर ए बहिनी हो। हाँ। देवी देवता ला बदनाम मत करो। हाँ। काबर? काबर? वो लइका कथे, अम्मा, वो लइका कथे, अम्मा। लइका सबसे पहिली माँ कहे ला सीखथे। माँ अक्षर ला भगवान बांटे हे। माई अक्षर ला बांटे हे। गौ माता ला कहिस ते म ला ले ले, अउ कुकुर ला कहिस ओम के अक्षर के उ ला ले ले। त कुकुर मन कइसे भुकथे? ऊ। त कुकुर ला उ दे हे, अउ गौ माता ला म दे हे, ओही त ओम बन गे। बोलते शंकर भगवान की। ये संसार में दो ही का पूजा होता है, कुकुर के अउ गैया के। जोरदार ताली दादा। हाँ, एक बच्चा गुम हो गया है, जिनका नाम है किशन विश्वकर्मा जी। उनके पिताजी का नाम है रामेश्वर विश्वकर्मा जी, गुड़ी वाले। 8 वर्ष का बच्चा है। जो कोई भाई, बहन, माता पिता जो देखें, इस बच्चे को कथा पंडाल में लाएं। बच्चे का नाम है किशन विश्वकर्मा, जो गुम हो गया है। उनके पिताजी का नाम है रामेश्वर विश्वकर्मा जी। बच्चे का उम्र है 8 वर्ष। कृपया सभी भाइयों से निवेदन है कि ये आसपास देखें, वो बच्चे को कथा पंडाल में लाएं। कइसना कलर के पहिने, नहीं बताया ओला। कोनो लइका थोड़ी उठा के ले आबो। कइसना कलर हे लइका के पहिने तेन कुर्ता मन हा कहत। अब बोला त मुंह नहीं पता है। महाराज दौड़ा तो देखा तो कोन पाय गे काय लइका ला वो। त ओ लइका धरा कथे, त लइका कथे, "माँ मैं भी जाहूँ।" भाई के ना रे, महूँ जाहूँ। ओ तोरे कथा के नाम से ओ लइका गुम होहे। मोरे नाम लेके गंवा गे लइका। हाँ। हाँ महाराज। हाँ, लइका चोर झन आय रहे तहाँ वो, अइसने झन घूमे करा, बिल्ला लगा घूमे करा। त वो लइका के हठ के कारण वो महतारी जानकी ह लव ला धर के लेग जथे। अउ वाल्मीकि जी ला समझाय रथे कि लइका ल देखे रहे कहिके, अउ वो असनांदे चल दिस। अउ एती वाल्मीकि जी कथे, "कहाँ गे दादा?" ओला जब खोजे शुरू करथे महाराज, वाल्मीकि जी डरा जथे कि अरे बाप रे, लइका ला कहूँ शेर भालू तो नहीं खा दिही। एखरे बर जेन कुश के आसन म बइठे रथे, ओ कुश के आसन के कुश ला निकाले शुरू करथे महाराज। अउ ओ कुश ला अइसे बनाथे जइसे दुर्गा बनाने वाला पैरा के ढांचा बनाथे। वइसने वो कुश के जब लइका बनाथे महाराज, अउ वो लइका कुश के बनाय रथे, तेमा जीव पार देथे। बोल दे कुश महाराज की। अउ वो कुश ला समझा देथे, बेटा, तोर अम्मा नहाय लगे हे, जिधियाबे, काबर नहीं लेगे, काबर नहीं लेगे कहिके। अब ओतके जुआर वाल्मीकि जी ओ लइका ला बनाय रथे, अउ फट ले सीता जी आ जाथे। आगे भवानी ये दे आगे गा। आगे भवानी ये दे आगे गा। लइका ला वो हा धर के। अब वाल्मीकि जी कथे, "कस वो जानकी, हाँ? ये लइका काखर हरे?" कथे, "गुरुदेव, ये लइका ला त मैं संग म लेगे रहेंव।" हाँ। त कथे, "दादा, ये लइका ला शेर भालू खा दिन कहिके जानकी, हाँ। मैं अपन कुश ला निकाल के लइका ला मैं बना दिएंव।" हाँ। हे जगदम्बा, हे जगतारण, हे आदिशक्ति महामाया, आपके क्रोध के शिकार ना हो, इस डर के भय के कारण मैंने इस कुश को निकाल के पुत्र का निर्माण कर दिया है। अब इसको मैं समाप्त नहीं कर सकता। हे भवानी, हे जगदम्बा, इस पुत्र को स्वीकार करो, ये आप ही के नाम से बना है। माता जानकी जी ओला धारण कर लेथे। जय हो। कहे, "गुरुदेव, मैं अपने पुत्र जैसे ही रखूंगी, और पुत्र जैसे ही क्या, ये संसार में जितने भी जीव हैं, वो मेरे ही तो पुत्र हैं।" बोल दे कुश महाराज की। तब जाके वाल्मीकि कथे, "जानकी, ये तुम्हारा पुत्र तो नहीं, न राम का पुत्र है, और आप दया के सागर हो, इसलिए इसको स्वीकार करने के लिए मैं आपको बारंबार नमन।" बोल दे मर्यादा पुरुषोत्तम भगवान की। तो दाई ददा हो, बिन दाई ददा के लइका कोन रहिसे? कोन रहिसे? कुश रहिसे, जेला माता जानकी जी स्वीकार करिसे। जोरदार ताली दादा। बोल दे सीतापति रामचंद्र की। हमर छत्तीसगढ़ के कथा मन ला जाने अउ समझे करव, ताकि जेन रामायण ल हमन सुनत हन, जेन कथा ल हमन जानत हन, तेखर बारे म अपन लइका मन ल बताई तो सही, है ना? अउ हमर छत्तीसगढ़ के तो वही गोठ हे, कौआ ह कान ला लेगे त कौआ ल दौड़ावा कथे, टमड़ा झन। त दाई ददा हो, संसार में कथा म तरथे आदमी हा, जब वो कथा ला धरथे तव। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। अर्जुन कृष्ण भगवान ला कथे, प्रभु, एला हम नइ जानन गजा मोर रथिया के झगड़ा। एला, एला नइ जानन गजा मोर रथिया के झगड़ा ला नइ जानन। जोरदार हाथ उठा के ताली। ये तो बिन दाई ददा के कहानी हे। हाँ। अउ एती द्वापर युग आगे। एला नइ जानन गजा मोर रथिया के झगड़ा। रहा। कहे अर्जुन, याद रखना, इस संसार में जब जब नारी पर अत्याचार होता है, तब तब मैं अवतार लेता हूँ। हाँ जी। नारद जी कथे, देखत हस ए करिया बिलवा ला? हाँ। हैं? अहिरा जात के, अहिरा घर में पालन पोषण हो हे। नारद जी कृष्ण भगवान ला कथे, "ए बिलवा, हाँ जी। ये काय गोठियावत हस ते? कहना अउ करना बहुत अंतर हे।" हाँ जी। कृष्ण भगवान कहिथे का, "काले हैं तो क्या हुआ दिलवाले।" जय हो। ए रंग ला देख के झन जानबे। हाँ। तो कहे, "का, का, बोल, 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 का बोलत हस तेला?" तो कहे, "हाँ अर्जुन, जब जब नारी पर अत्याचार होता है, हाँ। तब तब मैं अवतार लेता हूँ।" वाह भाई वाह। नारद जी कथे, "अच्छा, कइसे? काबर? कोन नारी के अत्याचार होहे? पहिली तो तोर दाई देवकी ऊपर होहे।" हाँ। तोर दाई देवकी हे, तेखर ऊपर अत्याचार होइस त अवतार लिए, दूसरा अवतारी द्रौपदी रहिसे तोर। हाँ जी। तो द्रौपदी तोर बहिनी हे। अउ आज अतका कन महाभारत करत हस, त अपन बहिनी बर करत हस। काबर? काबर? तोर बहिनी के चुंदी ला झींकिस हे, हाँ। अउ सभा बीच म ओढ़नी ला खींचिस। जय हो। त महाभारत करे। हाँ जी। अउ तैं कथस, जब जब नारी पर अत्याचार होही, तब तब अवतार लुहूं। त अब के नारी मन खुदे अत्याचार करत हे दादा। जय हो। कइसे? कइसे? तोर बहिनी के चुंदी ला झींकिस हे, ओढ़नी ला खींचिस हे, त महाभारत करे। हाँ। अउ कहत हस का? का? जब जब नारी ऊपर अत्याचार होता है, तब तब अवतार लेता हूँ। अब तो नारीच मन अत्याचार शुरू करत। कइसे? ओही नारी मन चुंदी ला कटवावत हे। हाँ। नहीं कटवावत हे? कटवाथे। बराबर कर दो तो यहाँ तक काट दो कैंची में, कहत हे। ले हो। आजकल के नारी चुंदी ला कटवावत हे, ओढ़नी ला फेंक के टी शर्ट पहिन के बाजार जावत हे। हाँ। आवत हे के नहीं आवत हे, तेला दाई ददा गम नहीं पावत हे दादा। जय हो। अब किसके लिए अवतार लोगे कन्हैया? अब तो लाज रखो, रक्षा करो संसार की। ये नारी शक्ति है, ये नारी शक्ति है। कोन कोन नारी शक्ति, हाथ उठाओ। पुरुष मन झन उठा, नारीच मन शक्ति मन उठा। देखव कतका झन नारी मन आए हे। नारी शक्ति हाथ उठा। तुमन छोकरा पिला हो, यही दाई ददा शिक्षा दे नहीं। बहुत सुंदर। जो नारी शक्ति तेने हाथ उठाही। देख हमर छत्तीसगढ़ के ला, नारी शक्ति मन ही हाथ उठा, पुरुष शक्ति मन झन हाथ। कोन कोन नारी शक्ति, हाथ उठाओ, दोनों हाथ को। एमा ले कर ले कुकुर म बइठारबो माँ। काबर? काबर? अब शेर मन तो खाली नइ हे, काबर? वही शक्ति बइठे हे जेन शेर म बइठे। जय हो। महूँ एक दिन बइठे बहिनी नारी आंव कहिके। कुकुर ऊपर? हाँ त। जय हो। हाँ ले भूंक दिस बहिनी। मैं वही दिन ले समझ गे, मैं नारी शक्ति नो हंव दादा। जय हो। काबर? काबर? ये आठ भुजा अष्टभुजी कहाए, अउ सिंह पर करे सवारी। सवारी। शंख चक्र अर गदा बिराजे, त्रिशूल धरे कटारी। बोल दे अष्टभुजी दुर्गा मैया की जय। त बहिनी, जइसे नारी शक्ति अउ कथा, वइसने अपन शक्ति के परिचय करे करा। एक बित्ता मांग भरे से पति हर मांग ला पूरा करथे। सुने, नारी मन के कई झन पति होथे वा? सती मन बताहा, शक्ति मन कथों। के झन पति होथे? सत्यानाश नहीं करत। कइसे? एक झन पति कर। जय हो। हमर तीन झन पति हे दादा। जय हो। बजाओ ताली। जोरदार बजाओ ताली। दू झन बाई कहत हे त फोकट थोरी कहत। हाँ। अउ तीन झन बाई झन कहिहे, वो तो मोर ले बड़े। जय हो। हर नारी के तीन झन पति होथे महाराज। कइसे? जोरदार ताली बजाहा तभे बताहां। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। जय। पति का मतलब होता है पद। पति का मतलब पद। पद है, जिससे हमको हर चीज प्राप्त हो। अब मान ले जाए मोर पति ह बगल म बइठे हे, अब कहूँ पड़ोसी ला कहत हंव, "ए जी, ए मोबाइल वाले, मोर बर लिपस्टिक ला दे," बचाही ओ ह मोला? जय हो। "ए जी, कैमरा वाले, ओ एब्रो ला दे ना," ओह बचाही मोला ओ? जय हो। अरे भइया, कुछु कहीं खंगही त अपन पति ला बताहा। जय हो। हैं? पति का मतलब होता है, उससे हम सब चीज प्राप्त कर सकते हैं, अपना सुख सुविधा, अपने जीवन की हर चीज प्राप्त कर सकते हैं। पति है, लुगरा मांगहा तो पति ह लाही, हाँ। लिपस्टिक मांगहा पड़ोसी ह लाही, बचाही? तो इसीलिए पहला पति पर्सनली पति। जय हो। पहला पति पर्सनली पति। हाँ। घर ला बनाहा त पति ह बनाही, अउ दूसरा पति कोन ए बता दंव तुंहर मन के? कोन ए? बता दंव, ताली बजाहा तब बता। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। जय। पहला पति पर्सनली पति, दूसरा म राष्ट्रपति हे दादा। जय हो। ताली ला तो बजावा हो, सुकुरदुम हो जाता हो तुमन हो। दूसरा पति राष्ट्रपति। जोर से चिल्लाहा कि मोरे भर पति, तुंहरो पति हे ओ हव। तुमन भुरमू ला का कथा, मौसी कथा, का कथा? द्रौपदी मुर्मू ला। पति तो ये राष्ट्रपति है ना, वो पद है, इसलिए उसको पति प्राप्त है, राष्ट्रपति। अरे भइया, घर ला हमर पति बनाही अउ रोड ला तुंहर पति बनाही, ओला तो राष्ट्रीय पति ह बनाही, हाँ। है ना? तो पहला पति पर्सनली पति, दूसरा ये हमर राष्ट्रपति, हाँ। अउ तीसरा पति तुंहर पति के नाम बता दंव, बता देवा, तेला तुम जानिहा, नंबर ला धरे हो हता कहत हो। जय हो। तो तीसरा पति कौन? कौन? जब भरे समाज में द्रौपदी को कहा गया, "ऐ पंचाली, अरे इस सभा में एक पति, दो पति, तीन पति को कौन पूछे, पांच पांच पति बैठे हुए हैं। जय हो। वो तुम्हारी रक्षा नहीं कर पाए, वो तुम्हारे पर्सनली पति हैं।" हाँ। कोन कहत हे? दुर्योधन अउ दुशासन कहत हे द्रौपदी ला। जय हो। तोर पांच पति पर्सनली पति तुम्हारी रक्षा नहीं कर पाए। हाँ। मेरा पिता धृष्टराज, वो राष्ट्रपति, वो भी तुम्हारा रक्षा नहीं कर पा रहा है। जय हो। बोल दे धृष्टराज महाराज की जय। अंधा कानून है। जय हो। ओ बेचारा अंधरा रहिस, का जाने का होथे ना का, मरा तुमन। हैं? त तोर पर्सनली पति नहीं बचाइस, राष्ट्रपति नहीं बचाइस, बुला ले तोर तीसरा नंबर के पति ला। तब जाके द्रौपदी दोनों हाथ जोड़ के कहे का, बोल दे जगतपति भगवान की। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति। स्वामी सबके प्राणपति। किस विधि मिलहु दयामय, सत्य विधि मिलहु दयामय। मैं तुमको कुमति। ओम जय जगदीश हरे। बोल दे जगतपति भगवान की। त मोरे भर तीन झन पति हे कि तुहरो मन के? कोन कोन तीन झन पति ले हाथ उठाव। मैं आधार कार्ड बनन नहीं दे हंव, बता देत हंव, हाँ, राष्ट्रपति केहे हंव मैं। तीन झन पति नहीं होइस ओ। पति का मतलब होता है पद, जिससे हमको प्राप्त हो। घर बनाना है, पति को कहो, रोड बनवाना है, राष्ट्रपति को कहो, और जीव बचाना है तो जगतपति को कहो। बोल दे वृंदावन बिहारी लाल। अर्जुन कहे कृष्ण भगवान ला, कन्हैया, का कमाल हे यार, भले तोर रंग करिया हे तो का होगे, मगर पूरा एला नइ जानन गजमो रतिया के झगड़ा। बोल वृंदावन बिहारी लाल की। हमन 10-12 प्रकार के देखे हन, झब्बू कुकुर, लाली, चितकबरा, आय ना हो? हाँ। अउ इहाँ एनटीपीसी म हरियर पीला होवत होही, तेला नी जानन बाबा। जय हो। तो 84 लाख होथे, 1 लाख ला तो हमर ददा नी देखे हे। हाँ। सूक्ष्म जीव से लेके भयंकर डायनासोर तक। वाह भाई। तो बहिनी हो, ये बता दंव मैं का? का? आदमी ह मरथे त आदमी जनम पाथे कि नी पाय? कई झन मन कथे, "दीदी, 84 लाख योनि म मनुष्य योनि एके बार आथे।" हाँ। त ओह तोर चाल म आथे। जय हो। अरे भइया, आमा के पेड़ म आमा फरही। हाँ। अउ सीजन नहके के बाद कहूँ कहिबे केरा फरे त हमर ददा के नी लागे। वाह भाई वाह। त आदमी ह मरथे त आदमी जनम पाथे। हाँ। अउ भगवान जानथे कि आदमी हो के भी भागवत सुने नइ आय, कथा सुने नइ आय, न सभा म ताली बजाय नइ आय। हाँ। त भई गे रे, एला टारो कथे, एला कुकुर बिलई जनम दो कथे। जय हो। जेन धर्म के चीज म सहयोग प्रदान दान पुण्य नइ करे, वही आदमी ह जीव म भटकत रथे। जय हो। अउ जेन मनुष्य अपन परिचय देते हुए भागवत में आथे, सहयोग प्रदान करथे, दान पुण्य करथे, यज्ञ करथे, जेन फ्री म कैमरा चलाय आथे, ते मन ला भगवान ह जय हो। तो खाही का बेचारा? हैं? मैं तो भेजवावत हूँ चउर ला। जय हो। 1 रुपया किलो में बंटवात हूँ, तेन फोकट। जय हो। त कथे का? का? हे परमात्मा, ए अइसे युद्ध चलत हे जइसे आने वाले परलय आ जाए ना हो जाए। हाँ। तो कथे जब परलय हो जाही, तब हार अउ जीत काखर होही, ये तो समझ नहीं आही। वाह। तो तीसरा देवता कथे, तुमन सफल ह पागल हो भइया। हाँ। अरे जहाँ धर्म है वहाँ कृष्ण, हाँ। और जहाँ कृष्ण है वहाँ विजय होने में संदेह नहीं है। भोला ला पूछे पार्वती, वो शंकर ला पूछे पार्वती। भोला ला पूछे पार्वती, वो शंकर ला पूछे पार्वती। भोला ला पूछे पार्वती, वो शंकर ला पूछे पार्वती। ए पार्वती, ते कोन कोती? ध्यान देबे सिपत कोती। हाँ। Ladies and gents, ladies and जेंट्स। जेंट्स। त ए मन अलग-अलग क्यों बैठा है, अइसे कहा। जय हो। शंकर भगवान कथे, गांजा मैं पियत हंव, नशा तोला चढ़त हे बही। लेडीज अउ जेंट्स म तैं नइ पाबे सोर। हाँ। पार्वती कथे, भोला। का बतावंव तोला? एक बात बतावा मोला। जय हो। तुंहर तो दुनिया म कथे कि नारी ला पुरुष ले कम झन समझे कर। हाँ। अई, पुरुष ले? त कथे, हाँ, नारी मन घला पुरुष ले कोई कम नइ रहे। हाँ। त कथे, हाँ, एखरे बर दुनिया बिगड़त हे। कैसे? नारी को नारी रहने दो और पुरुष को पुरुष रहने दो। तभी दुनिया का कल्याण है, अन्यथा सर्वनाश है। जय हो। त कैसे? कैसे? ये संसार में अत्याचार होथे त काबर होथे? काबर? तुम गोड़ के ला मुड़ म पहिनाथा त नहीं? जय हो। आगे कथा म बताहूं का होही तेला। अतका कर महफिल म नारी अउ पुरुष तोला समझ नहीं आथे त कथे नहीं आथे। काबर? काबर? नारी नारी मत कहो, मत कहो। नारी नर की शान। हाँ। अउ नारी से नर होत है ध्रुव प्रहलाद के समान। दाई ददा हो, मैं आप मन मेर एखर बर आए हंव, शरद भैया मोला बुलवाए हे एखर बर, हाँ। कि इहाँ ज्ञान के माला के प्रचार करना हे। हाँ। हमर मेलाराम साहू भैया के भी कहना हे। हाँ, अउ राजेश्वरी भाभी भी हे। ओखर तो नामे हे राजेश्वरी महाराज। हाँ। अउ कहाँ कहाँ के राज करही तेला वही जाने। हाँ। त दीदी बहिनी मन ला मैं निवेदन करथंव कि नारी नारी मत कहो, मत कहो। नारी नर की शान, अउ नारी से नर होत हैं ध्रुव प्रहलाद। त पार्वती कथे, भोला, का बतावंव तोला? भगवान कसम, एक बात बतावा मोला। का बात हे? कि ये नारी मन के मतलब का होथे? का होथे? त कथे, मर्यादा के नाम नारी। हाँ। मर्यादा के नाम नारी। त बहिनी हो, ये मर्यादा ला मत भुलावा। जब तुही मन जींस पैंट पहिन लेहा, तुही मन टी शर्ट पहिन लेहा, तुही मन जूता ला पहिरिहा, त छोकरा पीला मन लुगरा थोरी पहिन। जय हो। त यही लाज रखिहा बहिनी हो कि ये संसार में नारी के सम्मान होथे। जय हो। या देवी सर्वभूतेषु वह लज्जा रूपेण संस्थिता। संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। एह नारी मन ला कहत हे, या देवी सर्वभूतेषु लज्जा रूपेण संस्थिता। मर्यादा के नाम नारी हे, लाज रूपिणी नारी हे। अगर नारीच मन लाज ला हमन छोड़ देबो, तो संसार म होही का? जय हो। जो नहीं होना चाहिए, वो होवत। आज महाभारत होइस काबर हे? पार्वती कथे, प्रभु, का बात हे? तुमन तो कहे हा कि जब जब नारी पर अत्याचार होथे, तब तब भगवान अवतार लेथे। जय हो। तो भगवान है तो है कहाँ? अच्छा। तो कथे, देख, कौरव अउ पांडव दल के बीच में लड़ाई होथे। ओ देहे। जय हो। हरि दर्शन कब होएगा भोलानाथ? ये एक तरफ यो पांचों भाई पांडव हे भोला। एक तरफ यो कौरव दल के सेना हो भोला। रामा। ये तरफ तो करण अर्जुन के माते लड़ाई हे, अउ दूसरी ओर भीमसेन हाथ में गदा लेके मचलत भीमसेन आगे चला भैया। मचलत भीमसेन आगे बढ़े भैया। वो तो भीमा सेना हवय गाय। के बीच में घुस गए। हाँ। भीमसेन मने मन में सोचय, मैं तो सोचत रहेंव मोला देख के कौरव मन सामने आही। हाँ। त ये सैना सैना दिखथे, कौरव गए तो गए कहाँ? हाँ। अउ जब तक उपद्रव मैं नइ करिहंव, हाँ। तब तक भीमसेन के कहना हे कि कौरव मन सामने नइ आय। जय हो। कौरव के रथ पांडव डहर जात देखय, हाँ। तब के दारी गदाधारी भीमसेन रथ के पहिया म गदा ला घुसाय। हाँ। तो रथ अउ घोड़ा दोनों हड़बड़ा गे। हाँ। तब के गदाधारी भीमसेन ताकत धर अपन बल ला बढ़ावय का। धरा रा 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 रा। भीमसेन जब हाथ के रथ के गदा ला जब रथ के ऊपर फेंकय, हाँ। तो रथ धरे रहय तेनो चूरा चूर, हाँ। अउ नीचे म दब गे रहय तेनो चूरा चूर। तेनो चूरा चूर। हाँ भाई। भीमसेन के हाथ में आठ घोड़ा अउ दो लड़ने वाला सारथी। वाह भाई वाह। का? का? मर गे, मर गे, मर गे, मर गे, कहन लागे भाई। मर गे, मर गे, मर गे, मर गे, कहन लागे भैया। ए, दोनों दल में मर गे कहिके कहन लागे ये भाई। सेना कहे, "बचाओ, बचाओ, बचाओ।" बिचारा नीचे म दबे रहे, तेरो मन कथे, "हमला बचाओ, बचाओ।" भीमसेन कथे, "बचाने वाला कम से कम सामने म तो बुला।" जय हो। देख दसा भीमसेन। हाँ। लड़े के तैयारी। ओती दुशासन मन में सोचय, हाँ। सेना सेना में खलबली मचे हे, हो सकथे पांडव मन बाहर से पहलवान बुलाए होही। वाह भाई वाह। ये सोच के जब दुशासन आगे बढ़े, हाँ। अउ वही मेर जाके हपचा गे, तेन समय भीमसेन खड़े रहे। वाह भाई वाह। का बतावंव भाई, वही समय वही। भीमसेन, हाँ। मारे के तैयारी जब करे, हाँ। तो दुशासन कहे, "बाप रे बाप।" अच्छा। मैं तो सोचत रहेंव पांडव मन बाहर से पहलवान बुलाए होही। हाँ। ये तो भीमसेन हे। अच्छा। सेना मन ला मार के पटके हे। हाँ। अउ जब तक मैं बोलहूँ नहीं, तब तक सेना ला छोड़ने वाला नहीं। हाँ जी। पीछे तरफ से दुशासन। अच्छा। भीमसेन। हाँ। अरे मारे चिल्ला के या बोलेगा, कहना मानो हमार। अजी ए भीमसेन। हाँ। सेना के साथ में कोई फायदा नहीं। अच्छा। तुझे लड़ना है तो मेरे साथ लड़िए। वाह भाई वाह। तब के दारी कन्हैया। हाँ। ये कन्हैया हरे। पलट। वाह भाई। आज 17वां दिन के लड़ाई म तोर मोर मुलाकात हो हे। हाँ। तो ये सेना मन ल मार के मैं का करूं? हाँ। धक्का मार के कहे, "जाओ, काय बोकर बोकर मुंह देखत?" वाह भाई वाह। हैं? हाँ जी। अरे मोर संग तो लड़ने वाला मोर सामने म आगे हे। हाँ। बोल दुशासन, कइसे लड़ाई लड़बे? अच्छा। दुशासन कहे, "बाप रे बाप, गदा युद्ध कहत हव, त गुरु द्रोणा में सीखे तो सीखे, भैया बलराम में जाके अलग जाके।" वाह भाई वाह। तो गदा युद्ध म तो बिल्कुल भीम के सामने जीरो हंव। वाह। तो गदा युद्ध नहीं भैया, हाँ। लड़ना है तो मल्ल युद्ध हो जाए। वाह भाई वाह। भीमसेन अपन गदा ला चुपचाप, दुशासन घला अपन गदा ला, वो तो जंघा ला मिलावत हवय, वो तो भुजा ला मिलावत हवय। अउ भीम के लड़ाई अइसे जमे रहे, हाँ? जइसे ईंटा अउ सीमेंट के पकड़ रथे। वाह भाई वाह। अइसे ढंग के तेल लगा हे, का तेल लगा हे? सरसों तेल। नहीं, माटी तेल लगा हे। जय हो। लड़इया मन सरसों तेल नहीं लगाही त का तेल लगाही? हाँ। अउ वो चकचिक चकचिक म फिसलय तो कहिबे, तब के धक्के मारे। वो तो पटकी के पटका। मार छाती म छलांग मार के चढ़ तो गए। हाँ। कहे वो नीच दुशासन, अरे। याद कर ले, हाँ। जो तोर ये सभा में तोर प्राण की रक्षा करे। हाँ जी। दुशासन कहे, बचाओ! हाँ? बचाओ, बचाओ, बचाओ। तो वहां कौन बचाने वाला है? हाँ जी। तब के खिसिया गए, तब भीमसेन कहे, अरे वो नीच दुशासन, हाँ जी। याद कर ले, जो तोर प्राण की रक्षा करे। हाँ। कोई है कौरव या पांडव दल में, हाँ जी। जो दुशासन की प्राण की रक्षा करे? हाँ। अर्जुन कहे ले, कौरव ला कहे त कहे पांडव दल ला चिल्लावत। हाँ जी। तो का मैं चूड़ी पहिने हंव जी? हाँ। कृष्ण भगवान ला कहे, हे गिरधारी, हे बनवारी, हाँ। एक झन दुशासन ला का पछाड़े हे? भीमसेन अपन आप ला शेर समझे। वाह भाई वाह। तो लेके चल तो मोर रथ ला। हाँ। कृष्ण भगवान कहे, अर्जुन, तोला भीमसेन के ताकत के अंदाजा नहीं हे तो मैं बताऊं? हाँ। तो अर्जुन कहे, कैसे? का बात है? अई एला नइ जानों ददा मोर, काला नहीं जाना जी? एला, हे अर्जुन, हे पार्थ, ये संसार माया है, धूप तो कभी छाया है। जय हो। ये संसार को देखो पार्थ, अपने माया के चक्कर में मुझे समझते नहीं है। जय हो। जहां सुख सुविधा और सब सरल होता है, वही मनुष्यों का डेरा होता है। जय हो। हे पार्थ, ये संसार माया है, दो दिन की जिंदगानी है। इस ज्ञान की गंगा में डुबकी लगा लो पार्थ। समझो, जब मुझको लोग जानते हैं तभी मानते हैं। जय हो। जो मुझे नहीं जानते वो नहीं मानते। जय हो। अई एला हम नइ जानन गा जम्मो रथिया के झगड़ा। एला नइ जाने गा जम्मो रथिया के झगड़ा। बोल वृंदावन बिहारी लाल की। कृष्ण भगवान कहे, का? एला नइ जानस अर्जुन। का बात है? मैं तोर मेर जो प्रश्न पूछत हंव, भगवान कसम, ओही ल बताबे तो ठीक नहीं हो। का बात है? तो कहे का? कैसे महाराज? का बात है? बाग बिना माली के। हाँ। बाग बिना माली के। ससुरार बिना साली के। होगे तोर बिहाव? नहीं होए। त तोर बाई के का होही कथों? ओह कुंवारी बइठे हे। जय हो। हैं? बाग बिना माली के, हाँ। ससुरार बिना साली के। अउ सभा बिच ताली के कोई मजा नहीं आए। जय हो। तो जेन बजाही ताली ओखर भाग्य नहीं होवय खाली। हाँ। नहीं समझत हस छत्तीसगढ़ी। जेन बजाही ताली ओखर भाग्य नहीं होवय खाली। अउ भगवान कसम जेन नहीं बजाही ताली ओखर खीसा होही। जा रे बैंक म चोरी हो जाए तुंहर मन के। त ताली के कंजूसई झन करिहा। मैं केहेंव ना 1 घंटा म रफा दफा कर दूं, इही में ले कथा ला मैं हम। येला नइ जाने गजा मोर रतिया के झगड़ा। कृष्ण भगवान कहे, अर्जुन, का बात हे? सतयुग म एक ठन लइका हो रहिस। कइसे लइका? सतयुग म? कथे, हाँ, सतयुग म एक ठन लइका हो रहिसे। हाँ। ओहू लइका बिन ददा के लइका हे दादा। कृष्ण भगवान कथे, सतयुग म? तो कथे, हाँ, बिन ददा के लइका। हाँ जी। तो कथे, कइसे? तो बिन ददा के लइका कोन हे? कोन हे? जेन बताही तेला इनाम दिए जाही। नोनी पीला मन ला कथों मैं। कोन कोन भागवत सुनथे, हाथ उठा। ईमान लेके ओ नइ सुनय का ए मन ओ। मैं तो शुरू जानत हँव, सुते ला तो आथा, पंखा के सब सुविधा हे इहाँ, कूलर मन के, हैं? कई झन मन कुर्सी म लमाए लमाए हे, मच्छर मन घुसर के निकल जात हे। हाँ। अउ ये तो सुरसा के पिक्चर इखरे मन के देख। तो सतयुग म काखर लइका हे? काखर? बिन ददा के। अइयो नोनी उठी त मैं कथँव बताही कहूँ कहत। जगह बदलत हे ओ, हाँ। ओ कूलर के हवा नइ आथे ना ओ मेर। हाँ। एती के छोकरा पीला मन I know कहत हे ले। ठीक कहत हे। तो बता दो कि सतयुग में कोन लइका हे? जोर से ताली बजाहा, तभे बजाहा। ए मन अकबकाए मोला देखत रथे, मुँह ल उफार के। हेलो। को जन दई काय कही ना काय कहत। त कोन लइका हे सतयुग म नइ जानव? कोन लइका हे? घर घर म हवय गणेश देवता निहुरा के मैं बइहा। ए, घर घर म हवय गणेश देवता निहुरा के मैं पइया लागव। मैं पइया लागव ये दे, मैं पइया लागव। मैं पइया लागव दादा। मैं पइया लागव ये दे, मैं पइया लागव। घर घर म हवय गणेश देवता निहुरा के। बोल गणेश भगवान की। त सतयुग में गणेश भगवान के जब जन्म होइन, त पार्वती ह कहिन कि र तो आज असनांदे जाऊं। हाँ। अउ असनांदे जाहूं, त ये गुफा डहर जाहूं। अच्छा। अंदर के तरी के भीतरी। वाह भाई वाह। तो कोई तो बॉडीगार्ड रहना जरूरी है। हाँ। हैं? जइसे देवी मन नहाथे त लंगुरवा अउ भैरो रखवार करथे। हाँ। आज भी रतनपुर के नियम हे, जब देवी के जेवारा ठंडा होही तो भैरो अउ गिरजा बन में हनुमान जी ला नरियर देहे बिना नहीं हो। जय हो। काबर? नारी के रक्षा वही मन करथे। जय हो। तो पार्वती सोचिन कि नंदी महाराज ला बुलाए जाए। नंदी महाराज ला बुला के ले आनिन। हाँ। नंदी महाराज ला कथे, दुआरी म बइठे बइठे टुकुर टुकुर झांकत रहिबे। हाँ। कोनो ला आन जान झन देबे। हाँ जी। अउ बिचारी अंदर म चल दिस। हाँ। आ एती शंकर भगवान टेंशन के मारे खोजत हे बइहा। हाँ। अउ खोजत खोजत नंदी महाराज ला पूछे, "ए नंदी महाराज, हाँ। पार्वती है कहाँ?" "अंदर है।" जय। तो कथे, "अच्छा, तो का करत हे? तो कथे स्नान गे हे। अब पार्वती जइसे नहात रहे पानी में, शंकर भगवान के परछाई पहुंच गे। बोल दे शंकर भगवान की जय। तब पार्वती गुस्सा के मारे बइला में जाके कथे, ए नंदी महाराज, तोला मैं चौकीदारी बर रखे रहेंव, हाँ। अउ महादेव ला अंदर में आन दिए। जाओ, आज के बाद तैं मोर मंदिर म झन रहिबे। जय हो। बोल दे शंकर भगवान की जय। अब गुस्सा के मारे पार्वती अमावस्या के रात में जो मइल के सिसका ला छोड़ाई तो कहिबे। जय हो। धरा रा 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 रा। मइल ला छोड़ाते हुए एक पुतला के निर्माण करत हे। ओ लइका ला पुतला बना दीन। हाँ। अउ ओ लइका के पुतला के म जीव पार दीन। जय हो। ए पेट वाले ह तो भई गे, ओ मही ह पेट कस करहूं तहे मोर ह बन। जय हो। त ओ पुतला म जीव पार दीन। हाँ। अउ ओ पुतला कथे, जो आज्ञा मातेश्वरी। जय हो। मैं कौन हूँ? पार्वती कथे, तैं मोर बेटा अस बेटा। जय हो। त नाम क्या है? तो कथे, बेटा, मैं गौरी हूँ और गौरी अपने गणना से तुमको उत्पत्ति की है। आज के बाद तुम्हारा गणपति नाम होगा। जय हो। बोल दे गणपति महाराज की। क्योंकि गौरी के गणना से गणपति हुआ है। जय हो। त कथे, क्या आज्ञा है? तो एक ही आज्ञा है, जो संतान अपनी माँ की सेवा करता है, हाँ। वो संसार में ऊंचा पद कहलाता है। जय हो। वही बैकुंठ से ऊंचा गौलोक धाम जाता है। जय हो। अउ जेन माँ बाप के सेवा नहीं करे बेटा, चाहे कतको यज्ञ, पूजा पाठ, अश्वमेध करवा ले, वो नरक के ही अधिकारी होथे। जय हो। क्योंकि जो माँ बाप का इज्जत नहीं करता, जो माँ बाप की सेवा नहीं करता, जेन माँ बाप ला जबान लड़ाथे, आंख देखाथे, वृद्धाश्रम में भेजाथे, ओला भीख मंगवाथे, ओखर आत्मा ला कलवाथे, वो हमेशा नरक के भागीदार होथे। जय हो। अरे का होथे, नानकन म हमन जिद्दी करत रहेन, हमन नादानी म का का नहीं करे हन, वो कितना सहे हे, अउ हमन माँ बाप ला समझन नहीं, जीवन धिक्कार हे। जय हो। पार्वती ऐसे ज्ञान देते हुए गणपति महाराज ला कथे, बेटा, का बात है? ये मेरी आज्ञा है कि जाओ, यहाँ दुआरी में बैठे रहिबे, हाँ। अउ कोनो ला आन जान झन देबे। जय हो। दानव मानव पशु पक्षी देवी देवता कुछ भी हो, हाँ। हवा पानी सब रोक दो। वाह भाई वाह। गणपति महाराज कथे, हवा पानी रोकही वो? हाँ। तो कथे, हाँ, हवा पानी बंद कर दो। जय हो। ओ my God, हवा पानी बंद होही त जीना मरना हराम। जय हो। अब बिचारी अंदर चल तो दीस। हाँ। अउ कथे, माँ, एक थोकन, अउ जइसे माँ ले कहूँ लड़ाई हो गेन ता, तो मूसल ला धरा दीस, ओ कपड़ा कूटे ला ला। जय हो। धराइस कथे, "इम ठठाबे अच्छा कथे।" जय हो। अउ कहूँ मोला भूख लगिस ता, बिचारी ह मोदक बनाए रहे, "इला खात रह बेटा।" जय हो। मोदक नी गम पात ह, मोमोस कस। जय हो। चिरई अंडा, आई ना, ओइसने धरा दीस। अब कथे, "अम्मा, कहूँ मान ले जाए, कहूँ मैं लइका जात अस किटिया गे ता, त मुसवा दे दिन खेलत रहिबे," कहिके। जय हो। अब मुसवा एती ले ओती कूदय, बेचारा अपनो कूदत रहे। अब बिचारी पार्वती अंदर गइन तो, अउ लइका बइठ गे मुसवा ला धर के। जय हो। ओतके जुवर अचानक भट ले डेग डरिस काला। आगे भोला गा ये दे आगे। आगे भोला गा वो दे आगे गा। कैलाशपति हाथ में त्रिशूल अउ डमरू धर के अलख निरंजन। लइका देख के अकबका गे, दादा। ए सरधंग कोने आवत हे? अच्छा। आगे भोला गा ये दे आगे गा। वो दे डमरू के बजैया, आगे भैया गा। निरंजन। गणपति महाराज कथे, "ओ बाबा, इधर कहाँ आ रहे हो?" शंकर भगवान कथे, "लो, मोरे घर ए, मोला कैलाशपति कथे। मैं इहाँ के कैलाश के पति हूँ। आ ये मोर पटरी ल बिगाड़त हे रे, बीच रोड म चक्का जाम खड़े हे, शूटिंग वाले करता।" जय हो। तो कथे, "कैसे? कैसे?" हाँ। तो कथे, "तैं कोन तेला बता।" तो कथे, "तैं पहिली बता।" हाँ। What is your name? What is your name? तो कथे, "हाँ, माय गौरी पुत्र गणेश।" गौरी हा मोर दाई ए। हाँ। पार्वती हा मोर दाई ए। हाँ। शंकर भगवान कथे, "पार्वती हा तो मोर बाई।" जय हो। का? तो कथे, "हाँ, पार्वती जब तोर दाई ए, त पार्वती हा मोर बाई ए।" जय हो। ये आंय बांय मत गोठियाव कहा। जय हो। मेरे दाई के बारे में मत बोलना। हाँ। अरे मैं तुम्हारा बाप हूँ रे रिश्ता में। त कथे, "ए, वो इसना इसना बाप रेंगो," कहा। जय हो। कोनो भी बाप बन जाओगे यार, हमर दाई बताए नहीं कुछ ना। शंकर भगवान गुस्सा के मारे कहे, "हटाओ इसको," कहा। जय हो। अउ टेंशन के मारे फेर कैलाश चल दी। हाँ। भोले बाबा का दरबार कैलाश है, भोले बाबा का दरबार कैलाश है, जो भी मांगो सो देने को तैयार है, जो भी मांगो सो देने। भोले बाबा का दरबार कैलाश है, भोले बाबा का दरबार कैलाश है, जो भी मांगो सो देने को तैयार है, जो भी मांगो सो देने को। बंद करो, आज कुछ नहीं मिलने वाला। हाँ? टेंशन में हूँ आज, कहा थे। अच्छा। बइला महाराज कथे, "क्या टेंशन में हो? जरा वो टेंशन को तो बताओ।" जय हो। "आ का टेंशन को बताऊंगा, रात दिन चढ़ाऊं तुम्हारे ऊपर, नहीं जानते," कहा। हाँ। "जाओ उस बालक को समझाओ, वो लइका ला ओदे रोड में खड़े हे तेला," कहा। हाँ। लइका ला देखिस बइला हा, "अम्मा, जय हो। अम्मा।" जय हो। लइका कथे, "काय अपन अम्मा ला खोजत आवत हे हरे?" हाँ। "अम्मा।" कथे, "आ, आ, एक तोर ददा आ रिसे, फेर अम्मा, अम्मा कहता।" जय हो। सढ़वा बइला पहुंची तो महाराज, धरा रा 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 रा। अम्मा। अम्मा। बइला के पूछी ला धर के जो घुमाई तो महाराज महादेव के गोड़े फेंक दे। ओ अम्मा, अम्मा कहत रहे, पापा मेर पहुंच गे। कहत हे, "अम्मा।" शंकर भगवान कथे, "तोर पापा या बेटा, अम्मा कहाँ नरियाथा? तोला अम्मा ला भिड़ा रहे हैं खोजे ला, तोर पापा मेर आ गे।" ओ my God, का करिहा? हाँ। इसने लड़ाई चे कहत हे। हेलो। आय? हाँ जी, यह आयोजन आप फेसबुक पेज में कृति कला साहित्य परिसर में देख सकते हैं। आप लाइव देखिए, सब्सक्राइब कीजिए, बेल आइकन जरूर दबाइए। कृति कला साहित्य परिषद फेसबुक पेज में देखिए। काय सब्सक्राइब करा कथे का ओ? ये शरद भैया के जी, कृति कला साहित्य परिषद। स्प्राइट दबा कथे का? दबा दे बटन ला कहत हे त नहीं जय हो। तो शंकर भगवान के गुस्सा ला देख के लाइव देखिए यूट्यूब में। त मोला तो देखत हे यूट्यूब मा लाइव प्रसारण। तो ये ती इंद्र आगे, एक ठन हाथी मा 12 ठी सूंड। हाँ। ए खसको उधर कहत हे। जय हो। ओती ले आगे कौन? कौन? ब्रह्मा जी आगे। हाँ। ब्रह्मा जी ला कथे, गणपति महाराज कथे, "ए बाबा, सियान आदमी हो गे हस।" हाँ जी। अउ तोर उमर टर गे, पर गे, लर गे। हाँ। अब जा, दाढ़ी मेछा पाक गे, बइठ रे। वाह भाई वाह। कौन हो? त कथे, "बेटा, मैं सृष्टि रचात हूँ।" तो तोर सृष्टि ले एती झन रचा, ओ डहर जा। जय हो। लड़के हैं, लड़कपन करते हैं। सियान आदमी जेखर संग म रहे सियान, तेन धरे सबके ध्यान। ओ जा ब्रह्मलोक म कह। हाँ। बिचारा कमंडल धर के रेंग दे। हाँ। अब ओती ले आवत हे कौन? कौन? हाथ में करताल लेके, लक्ष्मी नारायण नारायण हरि हरि। नारायण नारायण। ब्रह्मा जी कहत हे, बेटा लहुट लहुट, पीछू गोड़ लहुट कहत हे। हाँ। कैसे पिताश्री? अरे पिताश्री झन करे, ओती लड़ाई होत हे। जय हो। तो किधर? ओ कैलाश डहर। जय हो। तो कथे कैलाशपति डहर, तो कथे हाँ। विष्णु भगवान ला बता दिस, नारद का मतलब होता है नारा लगाना। जय हो। नारा लगाना। अब वो नारायण ला जाके बता दिस, नारद जी झकना के उठ गे। जय हो। नारायण कथे, ए गरुड़, एती आ यार, का बोकर बोकर देखत हस? हाँ। आज कैलाश जाबो, कोन लइका उपद्रव करत हे ता। अउ गरुड़ जी अपन पंख ला फैलाइस तो कहिबे। हाँ। वो तो धीरे धीरे वहाँ उड़न लगे। वो तो धीरे धीरे वहाँ उड़न लागे। जहाँ सबे कैलाशी मा बैठे गा मोर भाई, जहाँ विष्णु भगवान कथे, "ए बालक, तीन हठ को हटाओ, बाल हठ, नारी हठ और राज हठ। सीधा ही से हट जाओ यहाँ से, नहीं तो यही गदा मा।" सुधरी जबे। हाँ? गणपति महाराज कथे, "ओ चक्रधारी, छोटा बच्चा जान के मुझको ना चमकाना रे। छोटा बच्चा जान के मुझको ना भड़काना रे।" भइगे। एमन तो बॉम्बे ले आए हे। ओइसनेच वाला ए, ढिंटी तना नाना वाला। त गणेश भगवान ला जब गदा म, जब शुरू करे महाराज, वो विष्णु भगवान के गदा लूट के विष्णु, जय हो। विष्णु कथे, "हाँ।" जय हो। कथे, "जाय, वही बैकुंठ हर जाय।" वाह भाई वाह। जब विष्णु भगवान ला गदा पड़े महाराज, हाँ। शंकर भगवान के हृदय दहल गई। अरे ए मूर्ख बालक, हाँ जी। तुझे ज्ञात नहीं, हाँ। मैं देव में देव महादेव हूँ। वाह भाई वाह। त्रिशूल उठाए महाराज, हाँ। शास्त्र में वर्णन हे कि जैसे त्रिशूल ला पकड़े तो सही डमरू बाजे लगिन। जय हो। डम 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 डम। जय हो। जब डमरू के आवाज सुनिस, पार्वती के आंखें फड़कन लगिस। हाँ। पार्वती समझ गे कैलाश में डमरू बजत हे, यानी अनर्थ होने वाला हे। वाह भाई वाह। त्रिशूल ला जैसे धरे, हाँ। पार्वती वैसने अपन कपड़ा ला धरे। वाह भाई वाह। त्रिशूल ला जैसे छोड़िस महाराज, वैसने पार्वती अपन पानी ला छोड़ दिन। जय हो। अउ जैसे त्रिशूल वो लइका के तीर म जावय, हाँ। वैसने पार्वती दरवाजा के तीर म आवय। हाँ। जैसे जैसे वो त्रिशूल लइका के गला डहर ला छुए बर करे, हाँ। वैसने पार्वती कपाट ला छुए बर करे। वाह, वाह। अउ जैसे वो त्रिशूल लइका के गला ला धर काटिन महाराज, हाँ। भड़ांग ले दरवाजा ला खोल। वाह, वाह। बोल दे गौरी पुत्र गणेश भगवान की जय। हाय मेरे पुत्र हाय। मेरे पुत्र को किसने मारा? हाय परमात्मा, मेरे संतान, मेरे लाल को किसने मार दिया? मैं माँ हूँ और माँ ही जानती है कि लाल का मतलब होता है क्या। अपने खून से सिरजा सिरजा के अपने पुत्र की मैं शरीर को बनाई हूँ। आज इस पुत्र को लाड़ प्यार करके मैं बढ़ा के यहाँ इस आंगन में खेलने के लिए छोड़ दी। मेरे पुत्र की हत्या किसने की? नारद जी कथे, "हो गे, हमर काम नहीं बाँचय," कहा। पार्वती कहती है, हे देवताओं, आप तो देव के देव महादेव के संग है, मेरी संतान की हत्या किसने की? देव का मतलब होता है दया करना, मेरी संतान की रक्षा क्यों नहीं किए, क्यों नहीं किए, क्यों नहीं किए? किसने मारा? कौन है, कौन है, कौन है, कौन है? ब्रह्मा जी सिर झुकाए, भगवान विष्णु सिर झुकाए। कौन बताए कि कौन, किसको, किसने मारा? पार्वती कहती हैं, सुन लो, आज देव सभा सुन लो, शायद तुम्हें ज्ञात नहीं, निस्वार्थ प्रेम करने वाली केवल माँ होती है और माँ से बड़ा कोई प्रेम निस्वार्थ नहीं कर सकता। और इस माँ की श्राप से बचने का उपाय भी कोई नहीं है। सामने आओ, सामने, जिसने भी इस अपराध, जघन्य अपराध, बाल हत्या का अपराध किया है। महादेव कथे, मैं जांव ददा, नी तो नी बांचे, कहत हे मैं। जय हो। पार्वती को समझाते हुए महादेव कहते हैं, गौरी, मैं हा धसाय हूँ। जय हो। नारद जी कथे, हाँ, हाथ म डर नहीं, फूल म डर ही करे हे। एती झन ला हा तुंहरे ला, क्रोध ला। तब जाके पार्वती कहती है, महादेव, आप तो दया के सागर हैं। नारद जी कहत हे, सुनबे त इहाँ रस्ता के देवता सस्ता अस। जय हो। अउ सस्ता के देवता रस्ता म बइठे रथस। एक लोटा पानी तो दे त हमन वांछित फल पा। जय हो। महादेव को पार्वती कहती हैं, क्या? मेरे पुत्र को जिंदा करो। जय हो। कहत हे, नहीं, I no go। जय हो। What nonsense, my foot का। कैसे? तो कहते, हाँ, इतना सुंदर पुत्र तो बनाए, मगर पुत्र के लायक नहीं। गौरी, तुम पुत्र का मतलब समझती हो? पुत्र का मतलब होता है पितरों को तारने वाला, जय हो। पिता का सहारा बनने वाला, पवित्र कहलाने वाला। ये पुत्र के लायक नहीं है, इसलिए उसके सिर को मैंने अलग कर दिया है। जय हो। आने मुड़ी जोड़, ओखर मुड़ी ह ठीक नहीं है, मोर माथा ला इसने खराब कर दे। पार्वती कथे, ओला जिंदा करा, नहीं तो फेर जिंदा नहीं छोड़हूं तुंहर संसार। जय हो। तुम तो कालों के काल हो और मैं महाकाली हूँ। जय हो। काली काली महाकाली, काली काली महाकाली कपालिनी, दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते। शंकर भगवान कथे, सुन ना, ये बात बता, ये लड़ई के जड़ तैं अस। जय हो। ये लड़ई के जड़ तैं अस। कैसे? वो अंदर के तरी के भीतरी म काय करत रहे, तेला बता। हाँ। एकरे बर तो ये कांड ह होय हे, मर्डर कांड ह। ते बताव अंदर, भाई तैं मोर पत्नी अस, जब मही नहीं आहूं, पत्नी के दर्द ल मही नहीं जानहूं, तो कोन जानही? हाँ। कथे बतांव, तो कथे हाँ, अउ नहीं बताहूं त लइका जिंदा नहीं करूं। जय हो। तो उस गुफा के अंदर मैं क्या कर रही थी, बताऊं? क्या? तो बोल, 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 काय बोलत हस? तो कथे, मैं टोनही सीख रही थी। वइसने सीखबे अंदर म जाके? तो कथे, हाँ, वो अंदरे म सीखत रहेंव, अउ तोला झन जानही कहिके ये सब कुछ चरित्र ला करेंव, अउ बीच म आके तैं विघ्न बाधा कर दिए। महादेव कहिस, अच्छा बनिस रे, एकरे बर टोनही मन मारे जानथे, जियाए नी जाने कहिस। बीच म भंग कर दिए तो बनिस गे कहत हे, ना तो दादा, नौ दुर्गा तैं हा, तैं हा, तैं हा कहाए ओ गौरी, नौ दुर्गा तैं हा कहाए। ये मैया नौ दुर्गा तैं हा, तैं हा, तैं हा कहाए ओ। जादू टोना आपके पास है, हाँ, और मेरे पास नहीं, इसलिए उस मंत्र को सिद्ध करने के लिए मैं गुफा के अंदर घुसी थी। हाँ जी। अउ तैं करबे त चमत्कार, अउ हमन करेन त अत्याचार। हाँ जी। अउ तोला बैगा कहत हे, हमन ला टोनही कहत हे। हाँ। हैं? त ये गलत हे न महाराज। त कथे पार्वती, ध्यान देवा मोर कोती। लइका जनमाय अउ ददा ह गम नइ पाय, ये इंसल्ट नो हे, अपमान नो हे। हाँ। मेरा क्रेडिट खराब नहीं कर दिए। पार्वती कथे, अतका बड़े देवता आंव कथस, अपने लइका ला चिन्हे नइ पाय। हैं, लइका मोरे त तोर नो हे। हाँ। शंकर भगवान कथे का? का? अ येला नइ जानन गजा मोर रथिया के झगड़ा ला नइ जानन। येला नइ जानन। बोल शंकर भगवान की। आप मन शिव पुराण के कथा सुने हो, अच्छा लगा थोड़ी ताली बजाहा, अउ नहीं तो चुपचाप पतली गली से निकल जाओ। कहे अर्जुन, क्या बात है? मैंने सतयुग का बात तुझे बताया। हाँ। और एक झन लइका के नाम बताया। कौन? कौन? बोलते गणपति महाराज की जय। ये सतयुग म बिन ददा के लइका हे। हाँ। अब बताऊं? का? येला नइ जाने हो, वोला नइ जाने। काला काला नइ जाने हो, येला नइ जाने। कहे ये तो सतयुग के बात हे। हाँ। अउ त्रेता युग में बताऊं? का? बिन दाई अउ ददा के लइका होगे दादा। अर्जुन कहे, माँ कसम तहूँ भला लगे हस यार, कहत। हाँ। सतयुग म बिन ददा के लइका बताय, अउ त्रेता युग म बिन दाई अउ ददा के लइका होही जी। हाँ। एती के मन, काखर लइका हे बिन दाई ददा के? कोन कोन भागवत सुने, हाथ उठा। अब कहाँ उठा? नहीं उठा। भागवत का मतलब होता है भावनाओं की कथा बताना। जनरल नॉलेज वाला ये कथा भागवत के। एकरे बर तो मरे हुए जीव घलाव सुनथे जनरल नॉलेज के कथा ला। हाँ। कि हमन जीवन म का का नहीं कर पाए, अब आबो त करना पड़ही कहिके सुनथे। मर्यादा कथा रामायण हर हे, और जनरल नॉलेज वाला बोल दे श्रीमद् भागवत पुराण की जय। राम भगवान के 12 अवतार कला के हो रिहिसे, 12 कला के, और कृष्ण भगवान के 16 कला हे। जय हो। है ना? तो जोरदार ताली बोल दे श्रीमद् भागवत पुराण की जय। ओहू कोती के मन बजाय करा, ओ कैमरा में आही तुम्हार फोटो हा कथों मैं। कैमरा वाले हा जुलूम कर करके लेथे, बने ताली बजाथे तेखर मन के। ओ काय कथे, जुलूम काय कथे? Zoom, zoom. Zoom. ओ दे देखे, वइसने जुलूम कर करके लेथे ओमन बेचारा। जय हो। आय? तो त्रेता युग में बिन दाई ददा के लइका काखर हे? काखर हे? कोन हे? बिन दाई ददा के लइका कोन हे? कोन हे? मैं। बजाओ ताली। अउ सही बजावत हे मन ओ, ओखरे डहर हो जहा का ओ। हैं? त बिन दाई ददा के लइका काखर हे? कोन हे? बताओ महाराज। श्री राम जय राम जय जय राम। बोल मर्यादा पुरुषोत्तम राम की।